स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री परमात्मने नमः। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। श्री वेदव्यासाय नमः। देयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहम्। तीर्थास्पदं शिवविरञ्चिनु तं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपाल भवादिपोतम्। वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। बंसी विभूषित करान्नवनीरनाभा। पीताम्बरा तरुणबिम्बफलाधरोष्ठा। पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रा। कृष्णात् परं किमपि तत्त्वं न जाने। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नमोऽस्तु भगवन्ताय सहस्रमूर्ति। सहस्रपादाक्षि शिरोर्वावहे। सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते। सहस्रकोटि युगधारिणे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं। यत्कृपा त्वहं वन्दे परमानन्दमाधवम्। यत्कृपा त्वहं वन्दे परमानन्दमाधवम्। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। अतुलित बलधामं हेमशैलवदेहं धनुज्जवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। जय जय माखन चोर। श्री वेदव्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संत प्रवरेभ्यो नमः। ॐ हनुमते श्रीरामदूताय नमः। श्री महाशक्ति चंपाशास्त्रीभ्यां नमः। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर कारण करुणा वरुणालय भक्त वंछिता कल्पतरु श्री सच्चिदानंद पारब्रह्म परमेश्वर की यह वाङ्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण पंडाल में उपस्थित समस्त प्रभु चरणानुरागी, भक्तिमय स्नेहमय मातृशक्ति, भगिनी शक्ति, पितृशक्ति, मंच पर आसीन संगीत वृंद, आचार्य वृंद एवं लाउड स्पीकर के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से और फेसबुक के माध्यम से जो भी इस कथा का रसपान कर रहे हैं, सबको मेरा जय श्री कृष्णा, जय श्री राम। सिया राम मैं सब जग जानी, करूं प्रणाम जोरी जुग पानी। इस भाव से सबका वंदन करते हुए आइए, भागवत के इस पवित्र अनुष्ठान के पंचम दिवस में हम सब प्रवेश कर चुके हैं। एक छोटी सी गुरु वंदना के साथ आज की कथा का शुभारंभ करेंगे। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगह देना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगह देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। मैं शरण पड़ा तेरी, मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगह देना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगह देना। करुणा निधि नाम तेरा, करुणा दिखलावो तुम। करुणा करुणा निधि नाम तेरा, करुणा दिखलाओ तुम। सोए हुए भाग्य को हे नाथ जगाओ तुम। सोए हुए भाग्य को हे नाथ जगाओ तुम। हे नाथ जगाओ तुम। मेरी ना भंवर डोले, मेरी ना भंवर डोले, इस पार लगा देना। मेरी ना भंवर डोले, इस पार लगा देना। मैं शरण पड़ा तेरी, मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। गुरुदेव दया करके, बुरी वाले दया करके, मुझको अपना लेना। बुरी वाले दया करके, हमको अपना लेना। तुम सुख के सागर हो, निर्धन के सहारे हो। तुम सुख के सागर हो, निर्धन के सहारे हो। तुम सुख के सागर हो, निर्धन के सहारे हो। तुम सुख के सागर हो, निर्धन के सहारे हो। इस तन में समाए हो, मुझे प्राणों से प्यारे हो। इस तन में समाए हो, मुझे तन से प्यारे हो। मुझे प्राणों से प्यारे हो। नित माला जपूं तेरी, नित माला जपूं तेरी, नित माला जपूं तेरी, नित माला जपूं तेरी। नहीं दिल से भुला देना, नहीं दिल से भुला देना। नित माला जपूं तेरी, नहीं दिल से भुला देना। नित माला जपूं तेरी, नहीं दिल से भुला देना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा दे। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। पापी हूँ या कपटी हूँ, जैसा भी हूँ तेरा हूँ। पापी हूँ या कपटी हूँ, जैसा भी हूँ तेरा हूँ। चंपा वाले, सतगुरु प्यारे। पापी हूँ या कपटी हूँ, जैसा भी हूँ तेरा हूँ। पापी हूँ या कपटी हूँ, जैसा भी तेरा हूँ। घर बार को छोड़ करके जीवन से खेला हूँ। घर बार को छोड़ करके जीवन से खेला हूँ। जीवन से खेला हूँ। दुख का मैं मारा हूँ, दुख का मारा हूँ, दुखों का मारा हूँ, दुखों का मारा हूँ। मेरा दुखड़ा मिटा देना, मेरा दुखड़ा मिटा देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। मैं चरण पड़ा तेरे, चरणों में जगा देना। मैं चरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। मैं सबका सेवक हूँ, चरणों का चेला हूँ। मैं सबका सेवक हूँ, तेरे चरणों का चेला हूँ। मैं सबका सेवक हूँ, तेरे चरणों का चेला हूँ। नहीं नाथ भुलाना मुझे, इस जग में अकेला हूँ। नहीं नाथ भुलाना मुझे, इस जग में अकेला हूँ। इस जग में अकेला हूँ। तेरे दर का भिखारी हूँ। तेरे दर का भिखारी हूँ। मैं तेरे दर का भिखारी हूँ। तेरे दर का भिखारी हूँ। मेरे दोष मिटा देना, मेरे दोष मिटा देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों देना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। गुरुदेव, दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव, दया करके मुझको अपना लेना, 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 हाँ, मुझको अपना लेना, मुझको अपना लेना। गुरुदेव, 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 मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। गुरुदेव, दया करके मुझको अपना लेना, हमको अपना लेना। बोलिए सद्गुरुदेव भगवान की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। गंगा के किनारे शुकदेव मुनि मंच पर आसीन और उनके चरणों में बैठे हैं राजा परीक्षित। परीक्षित आखदे, गुरु जी, अज्ज इन्ने दिन होई गे भागवत दी चर्चा सुनदे, लेकिन समें बड़ा थोड़ा रेही गेआ। थोड़ा जेहा समें रेही गेआ ऐ। मैं अज्ज दी ध्याड़ी ते कल दी ध्याड़ी और परसों दे दिन मेरे प्राण निकली जाने न। तक्षक नाग ने डंस मारना, मेरी मौत होई जानी। तां मिगी कृष्ण महाराज दी चर्चा सुनाओ। शुकदेव मुनि ने इक्कै साह दे विच भगवान दी पूरी लीला सुनाई। और सुनाइयै मौन होई गे, चुप होई गे। परीक्षित आखदे, गुरु जी, तुसें ते इक्कै साह विच मकाई ओड़ी सारी कथा। शुकदेव मुनि आखदे, मैं सोचेआ तुगी त्रेह् लग्गी दी होनी, कोई पानी शानी पी लै। अज्ज चार दिन बीती, तू ना कुछ खादा ना कुछ पीता, निरंतर कथा विच मन लाइयै बैठे दे। ते में सोचेआ भुक्ख प्यास लग्गी दी होनी, कोई थोह्ड़ा जलपान करी लैओ। परीक्षित आखदे, "गुरु जी, मी इक्को भुक्ख ऐ, और ओह् भुक्ख ऐ भगवान दी कथा सुनने दी। जिन्नी देर तोड़ी मेरे प्राण नेईं निकलदे, इन्नी देर तक मिगी कृष्ण कथा सुनांदे रहो।" इन्नी देर तोड़ी मिगी भगवान दी चर्चा सुनांदे रवो। भगवान ने मथुरा च अवतार लेइयै फिर कुत्थै गे? उ'नें अगली लीला केह्ड़ी कीती? मथुरा चा गोकल बिच जाइयै फिर उ'नें केह्ड़ी-केह्ड़ियां लीलां कीतियां? सुखदेव मुनि आखदे, मथुरा बिच्चा जाइयै उ'नें गोकल दे बिच मतियां लीलां कीतियां उ'नें। वसुदेव ने टोकरे च भगवान गी पाया और जमुना पार नंद दे घर छड्डने गे। धरती मां जेह्ड़ी ही, इक गौ दा रूप बनाइयै भगवान कोल जाइयै रोई, देवतें गी अपने संग बिच लेइयै कि मेरे पर बड़े पापी जन्मी पेदे न, इ'नें पापियें दा बोझ कदूं दूर होग? में इ'नें पापियें दा बोझ चुक्की नेईं सकदी। भगवान ने आखेआ, "मेरा अवतार होना ऐ।" वसुदेव और देवकी ने खूब तप कर लेदा। तो में जल्दी कोला जल्दी अवतार लेई औगा। उधर कंस ने बड़ा अत्याचार कीता। जिसलै पता लग्गे दा हा कंस गी कि मिगी प्यो ने जमुना बिच रोढ़ी ओड़ेआ हा, लकड़ी दा बक्सा बनाइयै, ओह्दे हीरे मोती लाइयै ते बिच जागतै गी पाइयै रोढ़ी ओड़ेआ। शूरसेन ने पकड़ियै घर लेता। नारद ने इस गल्ल दा भेद खोलेआ कंस कन्नै कि तेरे प्यो ने तुगी रोढ़ी ओड़ेआ हा, जेह्ड़ा तू पाला दा ऐ तेरा प्यो नेईं, तेरा प्यो उग्रसेन ऐ, शूरसेन नेईं। कंस ने शूरसेन दा घर छोड़ेआ, जंगल बिच जाइयै शिवजी महाराज दी खूब भक्ति कीती। और शंकर भगवान प्रगट होए, कंस गी अम्मा शिवजी ने दर्शन देई ओड़े। कंस ने वरदान मंगेआ कि में अमर होई जां, मरां नेईं। भगवान ने आखेआ, "एह्कड़ा वरदान ते बंद करी ओड़े दा देना।" पर कंस, तू बड़ा नां जपेआ ऐ, तुगी में एह् धनुष दिन्ना, तेरी मौत ओह्दे हत्थें होनी ऐ जेह्ड़ा इस धनुष गी तोड़ग। पर इक गल्ल सुन लै, इसी आम बंदा कोई तोड़ी नहीं सकदा। नारायण दे सिवा इसी कोई नहीं तोड़ी सकदा ऐ। और जेह्दे हत्थें टुट्टना, ओह्दे हत्थें तेरी मौत होनी। हुन कंस गी होई गेआ अभिमान कि मी ते कोई मारी नहीं सकदा आम। परतोइयै आइयै दिक्खेआ ते उन्नै केह् दिखदा ऐ कि प्यो परतियै स्वाहा स्वाहा करा दा, हवन यज्ञ करा दा। उन्नै प्यो गी पकड़ेआ बालें दा ते घसीटियै लेई गेआ, जेलै दे बिच बंद करी ओड़ेआ, बाहर लाई ओड़ेआ ताला। कंस दा निक्का भ्रा बोलेआ, कंस दा निं, उग्रसेन दा निक्का भ्रा, कंस दा चाचा बोलेआ कि मड़ा, भ्रा गी जेलै कैली बंद कीता तू? उन्नै चाचे बी पकड़ेआ ते उसी बी जेलै ठोकी ओड़ेआ। आखले, तुस बड़ी ओह्दी मदद करा दे ओ, दोए दोए भ्रा जेलै ही सड़दे रहो। एह् द्वापर दी गल्ल ऐ। कंस ने अपने चाचे गी ते अपने प्यो गी जेलै च बंद करियै आपे कुर्सी पर बेही गेआ। लोकें गी आखेआ, कोई सत्संग नहीं होना चाहिदा, कोई हवन नहीं होना चाहिदा, कोई जग नहीं होना चाहिदा, कोई गौ सेवा नहीं होनी चाहिदी, कोई वेद पाठ नहीं होना चाहिदी। अपने कन्नै राक्षस लाई ले, अकासुर, बकासुर, केशी, धेनुकासुर, पता नहीं किन्ने राक्षस लोक कट्ठे करी ले और अपने संग विच लाइयै उ'नेंगी आखेआ, जित्थै जित्थै कोई ब्राह्मण हवन करा दे न, ब्राह्मण कोई कथा वार्ता करा दे न, उ'नेंगी खत्म करो। की भई एह् विष्णु दा गुणगान करदे न, ओह्दे नां दा जग हवन करदे न ते विष्णु गी बल मिलदा ऐ। उस वेले संतें उप्पर बड़ा अत्याचार होया, जेह्ड़े ब्राह्मण लोक हे उं'दे उप्पर बड़ा अत्याचार होया, जेह्ड़े कथावाचक लोक हे उ'नेंगी तुप्पी तुप्पियै मारना। गो, ब्राह्मण, संत, इं'दा ते बुरा समय आई गेआ। कंस दा चाचा, कंस दा प्यो जेलै च। पर इत्थै इक प्रश्न उठदा ऐ कि इत्थै कंस दा कोई दोश थोड़े हा। कंस अगर इन्ना दुष्ट बनेआ ऐ ते दोश कोह्दा ऐ? कंस दी मां दा। अज्ज जागत आखै नहीं लगदे, बच्चे कहना नहीं मनदे। इक इक ते है, और मां दी ममता जेह्ड़ी ना उस बच्चे गी बगाड़ी ओड़दी। जे प्यो किश आखी ओड़ो ते मां दी बच्चा रुस्सी ऐ, उसी मिट्ठी मिट्ठी गल्लें च इन्ना चंगा करी ओड़ना, इन्ना सिरै पर चाढ़ी ओड़ना कि फिर तुआरना मुश्किल होंदा। अज्ज बी इक भैन जी आई दी ही मेरे कोल उप्पर, जागत आखै नहीं लगदा ऐ, प्यो चांह्दा इसी कोई बड्डा अफसर बनाचै, पढ़ाई पढ़ूइयै, ते आखा दा बदमाश बनना। में आखेआ, जागता, पढ़ना किन्नी होन्ना है? 7मीं। में, तू बदमाशी करनी? आखा दा, हां। में बदमाश हां, कोई घट्ट थोड़े आं। मां आखा दी, एल्लै निं आखा लग्गा, अग्गें जाइयै केह् बनग? मेरे मनै च आवा दा ही गल्ल जे, जिसलै उन्नै आखेआ, टिबड़े दिक्खने, में, में हैनी दिखदा होंदा। जागत तू बगाड़ी ओड़ेआ, में केह् करने ओह्दे कागज फरोलियै? इक जागत ऐ, लाडला जागत ऐ, दो कुड़ियां ते इक जागत। में आखेआ, में निं दिखदा ओह्दा टिबड़े, पंडत होर न थल्लै, आपे ओह् दिखदे। अहें जागत आखै निं लगदा, आखदा, में बदमाशी करनी। स्कूल कुसै दा सिर फाड़ी औंदा, कुसै दा किश। मी अगले दिन स्कूल मास्टरै सद्देआ ते मी उत्थै माफी मंगनी पेई दी। में आखेआ, तूं ते माफियां मंगियां, जागतै दो पड़ाक कन्नै मुंढ धरे दे होंदे, म्याल के दोबारै बदमाशी दा नांऽ बी लैंदा। में उसी जागतै गी आखेआ, में, कोई गल्ल निं, जागतै दी मां गी, में, मेरे कोल इसी भेजो, नेईं भेजदे तुस ते इ'यां करो, मेरा नंबर लेई जाओ, मेरे कोल इक डीएसपी ऐ, उसी में फोन करगा। जित्थै बी जागत तुसें एह् गल्ल आखदा, बदमाशी करनी, चुक्कियै लेई जाना, उ'नें सप्पें आह्ले ते बिच्चुएं आह्ले कमरे च बंद करना ते धोन जेह्ड़ी लानी बक्खरी। आखा, जेह्ड़ा कल भेजना, अज्ज भेजी ओड़ो। में ओह्दी मां गी आखेआ, में थोह्ड़ी जेही बाह्र जा हां। गेई ते उत्थों शीशे च झांकी झांकी दिक्खेआ, में, झांक निं, तूं चल पिच्छें। कन्ना दा पकड़ेआ में जागतै, में, बननी करनी बदमाशी। पैह्लें ते निं कुसकेआ, थोह्ड़ा जेहा कन्न मरोड़ेआ ना, जिसलै में चाबी लाई ना कन्नै दी, ते कन्न पुट्टने कन्नै बुद्धि तेज होंदी। ओह्दा टिबड़ा में दिक्खेआ, इ'यां नैट्ट बिच गै डेट ऑफ बर्थ पाई कि एह्दा बुद्ध डाउन ऐ, ते कन्न पुट्टने कन्नै बुद्ध तेज होंदा। पैह्लें पैह्लें लोक जागतें दे कन्न पुट्टदे हे, मास्टर बी इत्थूं कन्ना दा पकड़दे हे, घर आह्ले बी कन्ना दा पकड़दे हे, हैं? ते कन्नै दी जिसलै इत्थूं तुस इ'यां करो ना, एह्दे कन्नै बुद्धि तेज होंदी, तां करियै ते लोक कन्न सुआंदे। एह्दे कन्नै दमाग तेज होंदा, होर बी बड़ा किश होंदा एह्दे कन्नै। ते में ओह्दा इत्थूं थोह्ड़ा कन्न पुट्टेआ, थोह्ड़ा जेहा नेड़ा कीता, इत्थूं थोह्ड़ा जेहा दबाया ना थोह्ड़ा जोरै कन्नै, ते जागत रोने आह्ला मूंह करियै, में, करनी बदमाशी तूं? मैं हुनै करां फोन? आखा, "नेईं, मैं निं करनी बदमाशी।" मैं, "चल, सॉरी मंग।" पैह्लें ओह् मंगै निं, हून ओह्दी ओह् बिच ओह् है ना, ओह्दी मैं भरोची दी। मैं आखेआ, "पकड़नी जां करां फोन हून?" ते फ्ही आखा, "नेईं, सॉरी।" मैं, "करनी बदमाशी जां नेईं?" मैं आखेआ, "हून निं जागत लगा बदमाशी करन।" फिर मैं, "तू कल पैन कापी थ्होई?" आखा, "पैंसल ते शार्पनर मिली गेआ।" मैं, "फिर पढ़ाई कर, शैल अच्छे नंबर लेइयै मां प्यो दा नांऽ बना।" ओह् मां एड्डी बड्डी हट्टी कट्टी ते जागत अजें जे बदमाशी करनी ऐ। ओह् तेरा 7 सालें दा जागत बदमाशी आह्ली, उसी सूरजै दी दशा आवा दी। एह्दे बाद मंगल ने औना ऐ, राहु ओह्दा लगन च बैठे दा ऐ ते तू एल्लै गै सिरै चाढ़ी ओड़ेआ उसी। कसूर कु'दा ऐ? बोलो ना। बच्चें गी संस्कार निं अज्ज देआ दे अस। बच्चे साढ़े बिगड़ा दे न, कसूर मां दा होंदा। और बच्चे दे संस्कार जन्म देने दे बाद च नहीं होंदे, बच्चे दे संस्कार पेट बिच्चा शुरू होई जंदे। पैह्ले पैह्ले कोई गर्भवती नारी होंदी ही ते बुड्ढियां जान नहीं दिंदियां नूहें गी, कुड़ियें गी, कि कुड़िये तू गर्भवती है, तू नहीं ज्यादा घूमना फिरना, न्हेरै नहीं जाना, पनियासै उप्पर दिन घरोने दे बाद नहीं जाना, ऐसा बोलदियां ही। पर अज्जै कल्लै दी पढ़ी लिखी दी ओह् आखदी, "ना, एह् बुड्ढी पराने जमाने दी ऐ, केह् होआ दा? सारी दुनिया फिरा दी ऐ।" गर्भवती नारी उप्पर अगर कुसै दुष्ट दा परछामां बी पेई जा, कुसै बदमाशा दा परछामां पेई जा, ते ओह् जागत बदमाश गै बनदा फिर। कुसै चोरा दा परछामां पेई जा, ओह् जागत चोर बनोग। कुसै राक्षस दा परछामां पेई जा, राक्षसै सिर कोई सिंग थोड़े होंदे। जेह्ड़ा नेईं सिद्धा चलदा, जिसी धर्म दा कोई पता नेईं, दुष्ट प्रवृत्ति दा जेह्ड़ा होऐ, उ'ऐ राक्षस होंदा। और कंस उप्पर बी ते इ'यै गल्ल होई दी ही ना। कंस गी, जिसलै कंस मां दे गर्भ बिच हा, ते इसी सैर सपाटे करने दी बड़ा शौक हा, घूमने फिरने दा बड़ा शौक हा इसी। इक दिन कुतै सैर करदी करदी जा दी ही बागै बिच, उत्थै इक राक्षस रौंह्दा हा, ओह्दा नांऽ हा दुर्मिल। दुर्मिल नांऽ दे राक्षस दा परछामां गै पेआ उग्रसेन दी पत्नी उप्पर, ते गर्भ बिच जेह्ड़ा बच्चा पला दा हा, ओह्दे उप्पर उस राक्षस दा असर होई गेआ। बच्चे गी जन्म देना कोई सौखी गल्ल थोड़े ऐ, बड़ी तपस्या ऐ, 9 म्हीने तपस्या करनी। मां चाह् बच्चे गी भक्त बनाई सकदी, मां चाह् बच्चे गी शूरवीर बनाई सकदी, मां चाह् बच्चे गी डरपोक बनाई सकदी। एह् मां दे हत्थ बिच ऐ सारे गेम। और कंस दी मां गी जेह्ड़ा घूमने दा शौक हा, अनजाने बिच एह् गेम होई गेई कि ओह्दे पर परछामां पेई गेआ ते ओह्दे राक्षस दी वृत्ति आई। बब्बै गी जेलै बिच बंद करी ओड़ेआ। एह् द्वापर बिच ते इक कंस पैदा होया, इक उप्पर परछामां पेआ। जेह्ड़ियां अज्जकल साढ़ियां माता भैनां न, इं'दे पता निं कोह्दा कोह्दा परछामां पेदा। जेह्ड़े अग्गै गिल्लड़ू ने निं आखै लगदे, मां गी अक्खां दसदे, बब्बै गी डरांदे। कसूर कोह्दा ऐ? कथा बिच बौह्ने आं, ताड़ी तूड़ी मारियै दाल भत्त खाइयै घरै चली जन्ने आं, मतलब दी गल्ल कोई निं पकड़दा ऐ। चलो, अपना बेल्ला गुआई ओड़ेआ, हून कल ही जागत ब्याह्ने न, एह्कड़ी कथा तुसें पकड़ी दी होग ते कम से कम नूहें गी शिक्षा ते देगे ओ ना। कम से कम उ'नें 9 म्हीने बिच घर दे बिच कोई रामायण दा पाठ करने गी लाओ, कोई गीता पाठ करने गी लाओ, कोई भागवत पाठ करने गी लाई ओड़ो, कोई सुख सागर पढ़ने गी लाई ओड़ो, ताकि उस बच्चे दे उप्पर अच्छा प्रभाव पवै। हिरण्यकश्यप राक्षस हा। दिक्खो, एह् शूरसेन राक्षस नहीं हा। शूरसेन तां कृष्ण दा नाना हा और मामा नेहा मखट्टू निकलेआ, नेहा दुष्ट निकलेआ। कसूर कोह्दा? नानी दा। हिरण्यकश्यप राक्षस हा ते हिरण्यकश्यप दी जेह्ड़ी पत्नी कजादू ही, ओह्दे पेट बिच जिसलै बच्चा पला दा हा, हिरण्यकश्यप ने ब्रह्मा दी भक्ति करियै वरदान लेई लेआ कि में ना दिनें मरां, ना राती, ना अंदर, ना बाहर, ना अस्त्र, ना शस्त्र कट्टै, ना दिनें मरां, ना राती, ना मिगी कोई बंदा मारै, ना कोई जानवर मारै, 12 म्हीने बिच बी नहीं में मरां। एड्डा बड्डा वरदान लेई लेआ। इंद्र ने हिरण्यकश्यप दी तपस्या भंग करने लेई बर्फ गोले सुट्टे, तूफान चलाया, लेकिन इन्नै तपस्या नहीं छोड़ी। ते रेही राहियै इंद्र हिरण्यकश्यप दी पत्नी कजादू गी लेइयै चली पेआ। नारद मुनि रस्ते च मिले, उन्नै आखेआ, "इसी कुत्थै लेआ दा?" आखले, "एह्दे ढिड्डै बिच राक्षस दी संतान पला दी ऐ और इन्नै बी हिरण्यकश्यप आह्ला लेखा बनना। फिर में चाहना कि एह् बच्चा जन्म नहीं लै, इस बच्चे गी मारी ओड़ां।" नारद ने आखेआ, "इस बच्चे दी खातर भगवान दा अवतार होना, इसी मार नहीं, इस बच्चे तू मेरे कोल छोड़।" हिरण्यकश्यप दा ओह् पुत्तर नारद ने कजादू गी लैता। हुन ओह्दे ढिड्डै च बच्चा पला दा ऐ ते जंगल दे बिच इक कुटिया पाई। नारद मुनि ने उस कजादू गी उत्थै रखेआ और रोज दा उसी भागवत सुनान लगा। भागवत दी कथा लगा सुनान। 9 म्हीने इ'यां बीती गे। जिसलै पुत्तर जम्मेआ, ओह् विष्णु दा भक्त ते बब्ब विष्णु दा शत्रु। प्रहलाद गी मरवाने लेई प्यो ने कोई कसर नहीं छोड़ी। गरम तत्ता तेल करियै, जि'यां पूड़ियां पकांदे ना, इ'यां उसी तलने दी कोशिश कीती। जबरदस्ती चुक्कियै उसी कढ़ाई दे तेलै च सुट्टेआ, लेकिन भगवान दी ऐसी किरपा होई कि ओह् कढ़ाई दा तेल बिल्कुल ठंडा होई गेआ। प्हाड़ें उप्परा सड़ाया, प्हाड़ें उप्परा सुट्टेआ, भगवान दी किरपा होई, भगवान ने कोई ना कोई जरिया बनाइयै ओह्दी रक्षा करी लेई। हाथिये दे पैरें थल्लै उसी कुचलाया गेआ, लेकिन कोई फर्क नहीं पेआ। प्रहलाद दी बुआ, हिरण्यकश्यप दी भैन आखदी, "मैं ब्रह्मा कोला वरदान लैते दा, अग्ग मेरा कुछ नहीं बगाड़ी सकदी। मैं अपने भतरीए गी गोदी च लेइयै अग्नि बिच प्रवेश करनी आं, इन्नै जली जाना ते मैं बची जाना।" लेकिन इत्थै बी वरदान उल्टा होई गेआ, बुआ जली, प्रहलाद उप्पर कुछ नहीं होया, कोई फर्क नहीं पेआ। आखिर विच हिरण्यकश्यप, प्रहलाद दे बब्बै ने तलवार लेइयै उसी मारने दी कोशिश कीती, लोहे दा खंभा गर्म कीता और खंभे कन्नै जाई उसी आखेआ कि जा अपने भगवान गी मिल। खंभे पर चींटी दा रूप दस्सेआ भगवान ने। प्रहलाद दा कुछ बिगड़ेआ नहीं, जि'यां उन्नै खंभे गी जप्फा मारेआ, खंभा भी ठंडा होई गेआ। सामनै सामनै अग्ग बाली, इन्ना गर्म कीता, पर जप्फा मारदे, भगवान दी लीला ऐसी ऐ कि ओह् प्रहलाद दी खातर खंभा ठंडा होई गेआ। तलवार लेइयै बब्ब जि'यां मारन लगा तो खंभा ताड़ ताड़ करदा फटेआ और ओह्दे बिच्चा भगवान प्रगट होई गे। अगर शिक्षा अच्छी मिली दी होऐ ते बच्चें कोला सुख मिलना ऐ, नेईं तां एह् बच्चे, इ'नें बच्चें गै तुसें गी दुख देना ऐ। जे कंस ने अपने बब्बै गी जेलै च ठोकी ओड़ेआ ते नंबर तुं'दे आह्ला बी चढ़ने आह्ला। हां, इस करियै कथा सुनियै उसी अपने जीवन च अपनाना। कंस ने जेलै च बंद करी ओड़ेआ। चाचे दी कुड़ी रोंदी ऐ कि मेरा प्यो जेलै च बंद ऐ, मेरा कु'न्नै ब्याह कराना, में ते कुआरी ऐ, इ'यां रौह्ना। कंस गी अमा दया आई, भैन गी आखन लगा, "चाचे दी कुड़ी, तू चिंता निं कर, ब्याह तेरा में करागा गज्जी बज्जी।" वसुदेव कन्नै रिश्ता कराया, ब्याह होया। आकाशवाणी जिसलै सुनेआ भई एह्दा अठवां पुत्तर मेरा काल बनना, जेल बिच बंद करी ओड़ेआ, भैन बी ते भनोई बी। पैह्ले बड़ी दया ही भैनू उप्पर कि में तेरे पीले हत्थ करगा, पर जिसलै सुनेआ भई एह्दा गै अठवां काल जेह्ड़ा ऐ, एह्दा अठवां बालक मेरा काल बनना ऐ, ते जेल बिच बंद करी ओड़ेआ। हून जेलै बिच रोटी पानी ते दिंदा ऐ, पर जेलै च बंद की कीता ऐ? जिसलै धोड़ी अठवां पुत्तर नहीं होग, इन्नी देर में नहीं छोड़ना। कंस ने अपनी भैनू दे ञ्याणे पैरें दा पकड़ना, जिसलै बच्चे ने जम्मना, और फटकारियै ओह्दी खोपड़ी पत्थर दे उप्पर मारनी, चट्टान उप्पर। जिसलै ओह्दी खोपड़ी फुटी जानी, जंगल च सुट्टी ओड़नी। तुस विचार करो, देवकी दे दिलै उप्पर केह् बीतेआ होग। परमात्मा जिनेंगी बी मिले, सौखे थोड़े मिली। उ'नेंगी बड़ा तड़फाया, बड़ा दुख दित्ता भगवान ने। फिर कुतै अपनी झलक दस्सी। जिसलै बंदा ओह्दा नांऽ लेई, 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 लेई इ'यां मरने जोगा होई जंदा ना, स्हेई करी लैंदा, हून बंदा हून गेआ गै गेआ। इन्नी देर परमात्मा आखदा, "चिंता मत करो, मैं आ गया हूँ तुम्हें संभालने के लिए।" ओल्लै औंदा जिसलै बंदे दी मरने आह्ली हालत होई। तुस केह् सोचा, सौखे परमात्मा लब्भी गेआ? रिश्तेदारी बी बनी रवै, संसार दा बी किश बिगड़ै नेईं, ओह् परमात्मा बी तौले गै मिली जा। बड़ा मुश्किल ऐ। रब्बा तेरा प्यार खंडे दी ऐ धार, एह् खंडे दी धार उप्पर चलने आह्ली गल्ल ऐ। बड़ा दुख कष्ट पाइयै फिर जाइयै कुतै परमात्मा अपनी झलक दिंदा ऐ। ध्रुव निक्का जेहा 4.5 साल दा बच्चा हा ते मां ने उसी 6 म्हीने दे विच भगवान दी गोदी देई ओड़ी। 6 म्हीने विच भगवान दी गोदी च पजाई ओड़ेआ। मां दे हत्थ विच ऐ सारा किश, पर कंस दी मां दी वजह कन्नै अज्ज देवकी वसुदेव गी दुख दिक्खना पेआ। जेल दे विच छे पुत्तर जिसलै मारी ओड़े, सतमें गर्भ दे विच बलराम आए। बलराम कौन न? जेह्ड़े त्रेता दे विच लक्ष्मण हे, ओह् द्वापर दे विच बलराम बनी आवा दे। एह् शेषनाग दा अवतार न, क्योंकि विष्णु भगवान जिसलै बी अवतार लैंदे तो शेषनाग दा अवतार बी कन्नै होंदा। त्रेता विच एह् राम बनी आए, त्रेता विच लक्ष्मण निक्के हे, मतलब शेषनाग जेह्ड़े न निक्के बनी आए और विष्णु भगवान बड्डे बनी आए। पर जिसलै बनवास पे, गर्मियें दे दिनें हे, 14 साल बनवास बिताए। इक दिन लक्ष्मण जेह्ड़े न पक्खी झोली आ दे, क्योंकि लक्ष्मण 14 साल सुत्ते ने। रामायण गी अगर कोई पढ़े ना, बड़ा रहस्य ऐ ओह्दे विच। इक कुंभकर्ण, मेघनाथ, रावण हट्टे मरदे नहीं हे। कल्ले राम चली जंदे तां बी गल्ल नहीं बनदी, जे सीता गी कन्नै नहीं लेंदे तां बी रावण नहीं मरदा। और जेकर राम सीता गै चली जंदे, लक्ष्मण गी नहीं लेंदे तां बी नहीं मरदा, क्योंकि इ'नें वरदान लैते दे हे। मेघनाथ गी वरदान हा, इ'नें ब्रह्मा कोला वरदान लैते दा कि जेह्ड़ा ब्याह करने दे बाद च 14 साल सुत्ते दा नहीं होऐ और 14 साल दा ब्रह्मचार्य दा पालन कीते दा होऐ, मेरी मौत ओह्दे हत्थें होऐ। ऐसा कौन हो सकदा? कि 14 साल सुत्ते दा निं होऐ और ब्याह करने दे बाद च ब्रह्मचार्य दा पालन करै, ऐसा होई सकदा? इस करियै लक्ष्मण गी कन्नै लेइयै गे। लक्ष्मण राती सौंदे नेईं। गर्मियें दिनें पक्खी झोला दे हे, बड्डे भ्रा दी सेवा करी जा दे। राम ने लक्ष्मण गी आखेआ, "लक्ष्मण, जाओ, विश्राम करो जाइयै, थक्की गेआ होना तू, चल विश्राम कर।" इक बारी आखेआ, फिर घंटे मगरा आखेआ, राती दे बज्जी 1-2। भगवान ने थोड़ा जेहा रोष प्रकट कीता। एह् थोड़ा जि'यां बड्डा भ्रा निक्के गी दाड़ा मारी आखदा, तो राम जी ने थोड़ा दाड़ा मारी आखेआ कि तुगी कोले दा बाजा मारां, तू सुनदा निं? लक्ष्मण दे मनै च थोड़ा भाव जागेआ, मनै च आखले, "प्रभु, बड्डे ओ ना तुस, भैया, तुस बड्डे ओ ना, दाड़ा मारी सकदे ओ, कदे में बड्डा होंदा ते में बी इ'यां दाड़ा मारना।" तां भगवान ने ओह्दे मन दी भावना जानी लेई। आखले, "कोई गल्ल निं, अज्ज त्रेता च बड्डा बनियै में आया, जिसलै द्वापर च में कृष्ण बनियै औगा ना, ते तुगी बड्डा बनाइयै भेजगा।" अज्ज भगवान कृष्ण कोला पैह्ले देवकी दे गर्भ विच बलराम आए, सतमां गर्भ हा। जिसलै बलराम गर्भ विच आए तो भगवान ने सोचेआ, "एह्, इसी बचाना ऐ।" भगवान ने जोग माया आखेआ कि तू जा, देवकी दा गर्भ खाली कर और उस गर्भ दे विच्चा बच्चा कड्ढियै वसुदेव दी जेह्ड़ी पैह्ली पत्नी रोहिणी ऐ, ओह् गोकुल दे विच वसुदेव दे मित्र नंद कोल रवा दी ऐ, ते तू ओह्दे गर्भ विच स्थापना करी ओड़। जोग माया ने देवकी दा गर्भ खाली करी ओड़ेआ, बच्चा कड्ढियै रोहिणी दे गर्भ विच पाया। परमात्मा चाह् केह् निं करी सकदा ऐ, पर डाक्टरें कोल अजें एह्कड़ा तरीका निं आया, एह्कड़ी विधि निं आई कि इक मां दे पेट बिच्चा बच्चा कड्ढियै दूए मां दे पेट च पाई ओड़े। ओह् परमात्मा केह् निं करी सकदा, ओह्दी लीला बड़ी न्यारी ऐ, ओह् सब करी सकदा ऐ। देवकी गी लग्गेआ कि मेरा गर्भ नष्ट होई गेआ, गर्भ खाली होई गेआ, इस लीला दा कोई पता नहीं। अठमें गर्भ दे विच हुन भगवान स्वयं आए, पर जिसलै भगवान दा अवतार होना हा ना, वसुदेव देवकी दी बड़ी घबराहट ऐ कि छे पुत्र जिन्हें मारी ओड़े, सतमां गर्भ खाली होई गेआ, अठमां गर्भ च जेह्ड़ा बच्चा ऐ, छोड़ना इसी बी नहीं ऐ। नौमां म्हीना जिसलै लग्गे दा हा, भगवान दा अवतार लैने दा समय आया ते वसुदेव देवकी सोचा दे कि आकाशवाणी ने एह् गल्ल बोली कि अठमें गर्भ द्वारा मौत होनी ऐ, एह् अठमां गर्भ ऐ, जित्थै इन्ने निं छोड़े, छोड़ना इसी बी नेईं। बड़ियां लंबी लंबियां सांस लैन, बड़े घबराए दे हे। ते जिस बेल्लै इ'यां सुक्कियै बेचारे तीला होई गेदे, जेला च पेदे पेदे सोचन लगे, ब्याह दे बाद च असी पुत्तरे दा सुख नहीं दिक्खी पाए। तुस विचार करो, जिंदा सामना सामना कोई जन्म दे पुत्तर गी लेइयै फटकारियै मारदा होग, उन्नै ओह् किन्ना गै जी सकदा ऐ, किन्ना गै सुखी होई सकदा ऐ। पर परमात्मा ओल्लै प्रगटे, जिसलै इ'यां मरी मुक्की गेदे हे वसुदेव देव। फिर भगवान ने आखेआ, "वसुदेव।" अद्धी राती भगवान ने चतुर्भुज रूप धारण करियै दस्सेआ, शंख चक्र गदा पद्म लेइयै जेल दे बिच प्रगट होइये और जेल दे बिच गै प्रकाश प्रकाश होई गेआ। परमात्मा गी कोई निर्दोष व्यक्ति अगर जेलै बिच भी उसी याद करै ना, ओह् मेरा परमात्मा कोई मंदरें बिच गै थोड़े बैठे दा, जां ओह् मंदरें बिच गै बौंह्दा ऐ। उसी तुस कुतै भी एह् याद करो, परमात्मा हर जगह ऐ। कोई जगह ऐसी नहीं जित्थै परमात्मा नहीं मिलदा ऐ। ओह् जेल बिच प्रगट होई ऐ। वसुदेव देवकी गी आखेआ, "चिंता निं करो, डरने आह्ली कोई गल्ल निं, में विष्णु आं।" एह् कंस ने तुसेंगी इन्ना दुख दित्ता ऐ, कंस दा कसूर कोई निं ऐ। इस पापिया दा में पाप दा घड़ा भराना हा, इस करियै थुआड़े पुत्तरें दी जेह्ड़ी मृत्यु ही, एह्दे हत्थें करवाई। और वसुदेव देवकी आखेआ कि एह् पुत्तर थुआड़े नहीं हे, एह् वसुएं गी शाप लग्गे दा हा, और एह् शाप कोला मुक्त होइयै कंस दा पाप दा घड़ा भराई ओड़ेआ। वसुदेव, तुंदे कोई पुत्तर नहीं इंदे च। एह् वसुएं गी शाप लग्गे दा हा, ओह् देवकी दे गर्भ बिच्चा जन्म लैता उ'नें, और कंस कोला इंदा पाप इस करी करवाया, एह्दा पाप दा घड़ा भरवाया। में चांह् ते हुनै जाइयै शंख, एह् में गदा लेई आए दा, इस कंस दा हुनै में सत्यानाश करी ओड़ां, सर्वनाश करी ओड़ां जाइयै। पर वसुदेव, अजें एह्दा पाप दा घड़ा भरोचने गी 11 साल और कुछ दिन बकाया ऐ। ते जिन्नी देर एह्दा पाप दा घड़ा नेईं भरोचदा, में गै थुआड़े घर पुत्तर बनियै आवा दा, हून डरने आह्ली कोई गल्ल नेईं। जिन्नी देर एह्दा पाप दा घड़ा नेईं भरोचदा, मिगी जमुना पार अपने मित्तर नंद दे घर छोड़ी आओ। में इस पापी कंस दा अंत करगा, जिसलै एह्दा समें पूरा होग, और एह्दा अंत करियै में थुआड़ी सेवा बिच आई जागा। वसुदेव देवकी ने जिसलै भगवान दे दर्शन कीते ना, ते भगवान दे दर्शन करदे गै सारा दुख मिटी गेआ। हून कोई दुख नहीं रेहा। वसुदेव देवकी गी लग्गेआ गै नहीं कि साढ़ा कोई पुत्तर मरे दा। बंधु, परमात्मा दा नां लैने दी इ'यै ते जरूरत ऐ। मंदर जाने दी जरूरत केह् ऐ? इ'यै ते जरूरत ऐ। सत्संग कथा बिच जाने दी जरूरत केह् ऐ? इस्सै करियै अस जन्ने आं। किन्ना बी बंदा कोई दुखी की निं होऐ, जिसलै बंदा घड़ी बेहियै कोई सत्संग च बौंह्दा, ओह्दी कोई चर्चा सुनने गी मिलदी, साढ़ा विवेक जागदा, साढ़े अंदर ज्ञान दा प्रकाश होंदा। फिर ओह्दी कथा सुनियै मनै गी शांति मिलदी कि अ'ऊं गै दुखी थोड़े आं, पैह्ले बी ते इन्ने इन्ने लोक दुखी होए। एह् सारी लीला भगवान दी ऐ, उ'ऐ सुख दिंदा, उ'ऐ दुख दिंदा ऐ। सुख दुख परमात्मा बी नहीं दिंदा सानू, सुख दुख साढ़े कर्में दा गै फल होंदा ऐ। जीवन च जो किश होंदा, एह् साढ़े कर्में अनुसार ते परमात्मा दी मर्जी दे कन्नै होंदा। जिसलै बंदा कथा च बौंह्दा, घड़ी मन लांदा, ओह्दा मन हल्का होंदा। किन्ना बी कोई दुखी जीव कथा बिच आई जा, मन लाइयै ओह् जिसलै कथा सुना होंदा, कदें ओह्दी अक्खीं दा अत्थरू बगा दे होंदे, कदें ओह्दे चेहरे पर खुशी होंदी। खुशी बिच मुस्कुरा दा होंदा, कदें कदें ओह्दी अक्खीं दा अत्थरू निकलदे। कोई ऐसे प्रसंग दिलै गी लगदे कि ओह् अपने दिल दा बुआल कड्ढी लैंदा, मन हल्का होई जंदा। कोई ज्ञान दी गल्ल मिली जंदी, जिसलै ज्ञान दा प्रकाश होई जंदा, ओह्दा दुख मिटी जंदा। मंदर जाने दी बी ते इ'यै जरूरत ऐ। हून राम भगवान दे मंदर जाइयै कोई बंदा आखै, "में सुखी नहीं होया।" भगवान दे जिसलै मंदर जाओ ना, भगवान आखदा, बोलदा ते नहीं ऐ, पर राम जी दे दर्शन करदे जिसलै कोई आखै कि "भगवान, में बड़ा दुखी आं," ते अंदरा दा जेह्ड़ा परमात्मा दा अंश ऐ, ओह् आत्मा बोलदी ऐ, हैं? मतलब, आत्मा गै दसदी ऐ कि भगवान आखा दा ऐ, "तू दुखी ऐ ते में केह्ड़ा सुखी आं? में बी जन्म लेइयै दुख गै दिक्खेआ अपने जीवन च।" राम जी दी पूरी रामायण पढ़ियै दिक्खो, राम ने इक बी घड़ी कुतै सुखै दी बिताई? नहीं बिताई ना। जीवन च दुख गै रेहा राम दे। कृष्ण दी कथा सुनने गी आए ना, ते कृष्ण दा दिक्खी लैओ, जन्म होंदे गै मां प्यो छुट्टी गे। हून अग्गें दिखदे र'वो तुस, एंड तोड़ी दुख गै दुख दिक्खेआ। इस धरती पर आइयै भगवान सुखी निं होई सके, तुस सुख तुप्पा दे। एह् बड़ी भारी मूर्खता ऐ जेह्ड़ा इस दुनिया बिच आइयै सुख तुप्पा दा ऐ, क्योंकि एह् संसार है ही दुखालय ऐ। इत्थै दुख गै दुख। 2 दिन सुखा दे होने, त्रिये दिन ऐसा कोई भाना बरतना ऐ कि बंदा दुखी होई जाना। पर जिन्नै कुसै ने परमात्मा दा आश्रय लेई लेआ, भगवान दी जिन्नै कोई कथा सुनी लेई, ओह्दे बिच मन लाई लेआ, ओह् सुखी, बाकी सारा संसार दुखी। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोड़े थोड़े सारे दुखी, सुखी प्रभु का दास। जिन्नै परमात्मा दी शरणागति लेई लेई, ओह् सुखी, बाकी सारा संसार दुखी ऐ। तो भगवान दा नां लैने कन्नै, भगवान दे दर्शन करने कन्नै जीव दे दुख मिटी जंदे न, क्योंकि भगवान दा इक नां ऐ हरि। हरि दा मतलब जेह्ड़ा साढ़े दुखें दा हरण करी लै, ओह्दा नां हरि ऐ। वसुदेव और देवकी ने जिस वेले दर्शन करी ले भगवान दे, हून उ'नेंगी लग्गेआ गै नेईं कि असेंगी कोई दुख ऐ। हरे मुरारे हे नाथ नारायण वसुदेव। हून बस बी करो। इक बारी इ'यां में कुतै कथा करा दा हा ते डर लगदा भाई, इक बुड्ढी आई जि'यां माता बोला दी, "राधे कृष्णा गोविंदा", उन्नै गुट्टें दा फुल्ल हा लैते दा। स्टेज थोड़ी उच्ची ही ते थोड़ी अग्गें जी में बैठे दा। उन्नै फुल्ल मारेआ, "जै हो शास्त्री।" में दिक्खा उद्धर, बज्जेआ अक्खी दे बिच। कोई पौना घैंटा मेरी अक्खी दा पानी गै चलदा रेहा, में चंगा मत्था टेकेआ ही। हून ध्यान मेरा कथा बिच होंदा, केह् पता कोलै कुसै ने फुल्ल मारी अक्ख कड्ढी ओड़नी डेला। इस करी में ठाकी ओड़े दा होंदा भई जिसलै कथा शुरू होई जा, फ्ही मत्था निं टेकना। बिच कोई ब्रेक होई जा, ब्रेक लेइयै मत्था टेकी लेआ। की ओल्लै अक्ख दे बिच आई लै में, ओह् बाल बाल बची ऐ, नेईं ते अक्ख गेदी। में केह् मसां मसां खराब होई दी, ठीक होई। ते अदुआं दा में बिच डर लगदा, फिर मी भुल्ली जाना, जिसलै कोई आया, में आखना, "आया अटैक, तेरे पर अटैक होने आह्ला हून।" हां, ते लोक आखै थोड़े लगदे। कल कृष्ण दी झांकी आई, हून में बच्चे बनाना छड्डी ओड़े। लोकें दी मर्जी होऐ ते भाई बनाओ। बिच लड्डू गोपाल ब्हाली लैना टोकरे। पंजाब गेदे ते असें टोकरे बिच लड्डू गोपाल हे ब्हाले। मारो जिन्ने फुल्ल मारने तुसें, कोई फर्क निं पौंदा भगवान गी। ओह् कुसा दा इक इक जागत ऐ, जनानी आखै थोड़े लगदी, उ'नें म्हत्तव लैना। में कल मना बी करदा, "फुल्ल नेईं मारेओ, फुल्ल नेईं मारेओ", पर खिच्ची खिच्ची, "जै हो, जै हो कृष्णा।" ओह् बचारा इ'यां इ'यां बचा दा। एह् जागत बड़ा तेज हा, ओह् अक्खां इ'यां इ'यां करी जा दा हा। हैं? इक बारी पंजाब 28 दिनें दा बच्चा कृष्ण बनाई ओड़ेआ ते में सुद्धा करलाया, बिच्चे गली ही ते उ'नें फुल्ल बी शैल भोरे दे ते उप्परा मुट्ठां भरी भरियै ते जागत बेही थोड़े सकदा हा, ओह् जागत तां लेटे दा हा। में मना बी करां, मां को उत्थै बच्चा निं लब्भै। इक भैन जी, में आखेआ, "किन्ने दिनें दा जागत ऐ?" "28 दिनें दा होआ।" में आखेआ, "बना, मेरी गारंटी ऐ, कक्ख निं होंदा बच्चे गी, बना।" ओह् उ'नें मेरे आखै लग्गियै बनाई ओड़ेआ। टोकरे बिच उ'नें जदूं लटाइयै उसी शैल ते लेई आए, उप्परा फुल्ल गै फुल्ल, फुल्ल गै फुल्ल मारन। में सुद्धा करलाया, पर आखै निं लग्गन। टोकरा फुल्लें कन्नै गै भरोची दा, जागत लब्भै ही निं। ओह् जिसलै मेरे कोल टोकरा लेआंदा, में आखेआ, "ओह् कृष्ण कुत्थै ऐ?" आखा दे, "बिच गै आ।" ओह् में आखेआ, "फटाफट इसी उप्परा चुक्को।" फुल्ल चुक्के ते ओह् सुत्ते दा में। पर दिक्खेआ में, ओह्दे मूंह बिच बी फुल्ल चली गेदे। में पैह्लें उसी फंडेआ फुंडेआ, ओह्दे मूंह बिच्चा फुल्ल बाह्र कड्ढे। चलो, एह् ते परमात्मा गै रक्षा करदा ऐ, पर लोक कसर कोई निं छोड़दे हैन। एह् ते हल्ली कुसै दा बालक उस मालक दा रूप बनाइयै लेआंदे दा होंदा ऐ। जेकर कदें कलयुग दे बिच भगवान आई जा कृष्ण, ते ते फिर निं लोक छड़दे। फिर ओह्दी बंसी कोई लेई जा खिच्चियै, मुगट त्रुड़ियै कोई लेई जा, पितंबरी कोई लेई जा, हैं? बुरी हालत करी ओड़नी। इस करियै कलयुग दे बिच भगवान गी बी ते खतरा ऐ, जेह्ड़े कलयुगी भगत न, एह्दे कोला परमात्मा गै बचा। वसुदेव देवकी दे दर्शन करियै दुख दूर होई गे। कुतै बी अगर बच्चा बनाइयै आना, जां ते टोकरे च, जि'यां हून इत्थै हे, बड़े प्यार कन्नै अग्गै छोड़ो, पर लोक आखै निं लगदे। हून में दिक्खना, लोकें लैना म्हत्तव, भामें अगले दा सत्यानाश होऐ, म्हत्तव लैना। एह् मंदर जां भगवान दियां मूर्तियां होंदियां ना, जिस मंदर दे विच कोई पुजारी नेईं, कोई रोक टोक नेईं होंदी ऐ, जनानियां बर्फी ते लड्डू जाइयै भगवान दे मुंहै बिच बी तुन्ना दियां, खा, खंदा की नेईं? साढ़े कन्नै कोई छिन्ना ऐ? मुंहै बिच लड्डू। ओ भाई, पता ऐ कि भगवान गी तुस लड्डू लेआए ओ, भाव ऐ, पर ना, ओह् मूर्ति दे मूंह बिच केईं ते इ'यां करियै ङूठे कन्नै तुनदियां, चमकाई दी होंदी बर्फी, भामें पूरी दिन उत्थै चींटियां चींटे गै लग्गे रौह्न। में इक बारी इद्धर गेआ, इद्धर दतारपुर पंजाब च, ते कथा च बौह्ना हा लाग्गै मंदरै, में मत्था टेकी लेआ। मंदर जिसलै में गेआ, मिगी एह् पता निं लग्गेआ मूर्तियां कैह्दियां न। जेह्ड़ा पेंट हा उं'दा सारा उतारी ओड़े दा लोकें। जनानियें पानियै उप्पर डोली डोलियै ते पता निं केह् केह् मुंहै च। मूर्ति भगवान दे दर्शन करने लेई, दूर दा दर्शन करना। मंदर दा जो पुजारी ऐ, जो कोई इत्थै सेवक ऐ, ओह्दी सेवा करा दा ऐ। आम बंदा जिसलै मूर्ति दा स्पर्श लेई पौंदा करन, मूर्ति दा तेज खत्म लेई पौंदा होन। दूरा दर्शन करो कि मेरे प्रभु त्रेता बिच अपने भक्तें दी, संतें दी रक्षा करने लेई अवतार लेई आए हे। मन बिच इक भरोसा होंदा कि ओह् कलयुग दे बिच बी भक्तें दा। भक्तें दा कष्ट दूर करने लेई औङन। एह् भावना रक्खनी ऐ, ओह् दर्शन करियै कि परमात्मा मेरे अंग संग न। एह् जेह्दी मूर्ति ऐ, एह् परमात्मा मेरे अंदर विराजित ऐ, एह् भाव करना ऐ। और इ'यै परमात्मा जरे जरे दे बिच ऐ। साढ़े द्वारा कुसै गी कोई दुख निं मिलै, कोई कष्ट निं मिलै, एह् भावना रक्खनी चाहिदी। तो भगवान दे दर्शन दा फल बड़ा होंदा। वसुदेव देवकी ने जिसलै भगवान दे दर्शन करी ले, दुख सारे मिटी गे। वसुदेव गी आखेआ, "मी जमुना पार छोड़ी आओ।" वसुदेव आखले, "प्रभु, कि'यां जां? एह् जंजीरां पेदियां मिगी, फाटक लग्गे दे, पैह्रेदार जागा दे न।" भगवान ने आखेआ कि में जि'यां आखा दा, तुस इ'यां करो। वसुदेव मन्नी, उस बेल्लै भगवान दा अवतार होंदा। भगवान गी टोकरे च पाइयै जमुना पार जान लगदे, निक्की निक्की बूंदा बूंदी होंदी, बरखा लग्गी जंदी छोटी छोटी। शेष नाग ने आइयै अपना फन फैलाइयै ओह्दे उप्पर छाता करी ओड़ेआ कि भगवान गी कोई कष्ट निं होए। जिसलै पानियै च प्रवेश कीता, पैह्लें तां गिट्टे गिट्टे पानी, धीरे धीरे बधदा बधदा गोडें तकर पानी आई गेआ, लक्क तोड़ी आई गेआ, छाती तोड़ी, गले तोड़ी आई गेआ। वसुदेव दी तां दाढ़ी बी डुब्बन लगी पेई। वसुदेव बड़े घबराई गे, अमा जमुना बड़े गड़ाके मारै, बड़ी खुश होई कि मेरे पति देवता आई गे न, मेरे पति देव आए न। हून भगवान गी ते पता ऐ कि जमुना की बधा दी इन्नी, इसी मेरे आने दी बड़ी खुशी होई ऐ। पर वसुदेव गी थोड़े पता हा। वसुदेव ने सोचेआ, "अज्ज में मरी जाना, रुढ़ी जाना इत्थै गै। में टोकरा संभालगा कि बच्चे गी संभालगा?" भगवान ने जमुना गी इशारा कराया कि देवी, तू क्यों इन्नी बधी जा दी ऐ? वसुदेव घबराई गे ते उ'नें रस्ता दे, क्यों उं'दा रस्ता रोका दी? जमुना आखली, "प्रभु, में वसुदेव दा रस्ता नहीं रोका दी, मी कैह्ली रस्ता रोकना कुसै दा? में ते थुआड़े चरण स्पर्श करने न।" सुखदेव मुनि आखदे, "राजन, एह् जेह्ड़ी जमुना ऐ ना, एह् भगवान दी पत्नी ऐ। भगवान दे 16,108 जेह्ड़े ब्याह् न, ओह्दे बिच चौथे नंबर आह्ली जमुना गै।" ते जमुना ने सोचेआ कि में सब तों पैह्ल करी लैनी आं, अपने पति दे चरण बंदी लैनी आं, अपने पति दे चरण स्पर्श करी लैनी आं। लाग्गै पति निकला दे न ते पैर बंदने गै चाहिदे। नारी दा फर्ज ऐ पति दे पैर, घर होऐ ते त्रै बारी ध्याड़ी दे बंदने चाहिदे। हां, त्रै बारी ते ध्याड़ी दे बंदने चाहिदे। जे घर रौंह्दा ऐ, पर जे कोई ध्याड़ी लान जंदा ऐ ते दो बारी बंदी लैओ। ओह् कोई गल्ल निं, पानी गै डुल्लेआ, गल्ल सुनो तुस, फ्ही तुसें आखना, "असें सुनी गै निं ऐसी गल्ल।" बाद च निं ना आखो भई असें सुनेआ कक्ख निं, तुं'दा हून ध्यान पानियै गै ऐ। मुआ साला पानी डुल्लेआ, इन्नी गर्मी ऐ, केह् फर्क ऐ पवा दा? हून ऐ पानी होर रेही जंदा, तूं इद्धर ध्यान देओ, तुसें आखना, "अस पानी गै पिया, असें निं सुनेआ।" में कल तुसेंगी पुच्छना, केह् सनाया? घर अगर पति देवता रौंह्दे न ते त्रै बारी, इक बारी सवेरै बंदने, इक बारी दपैह्री बेल्लै, इक बारी तरकालें बेल्लै। ते जे ध्याड़ी लान जंदा ऐ कुतै सवेरै शामीं, दो टैम ते बंदो, इक बारी सवेरै बंदियै भेजो, दूए बारी जिसलै औंदे न, ओल्लै बंदी लैओ। दो बार बंदने चाहिदे। नारी दा धर्म गै इ'यै ऐ। नारी दा धर्म ऐ अपने पति दे चरण स्पर्श करना। जने खने दे पैरें हत्थ लाने दी नारी गी कोई जरूरत नहीं ऐ। में लोकें गी सनाना जिसलै ते जनानियां हस्सी उड़दियां, अग्गूं गड़ाका मारदियां, खरै में कोई गलत दस्सी ओड़ना किश नेईं। नारी दा धर्म गै इ'यै, ओह् अपने पति दे पैर बंदी सकदी ऐ, अपने कुल दे कोई बजुर्ग न उं'दे पैर बंदी ले, जां कोई अपना कोई कुल गुरु ऐ उसी मत्था टेकी ओड़ेआ। जने खने गी पैर बंदने दी जरूरत गै निं ऐ। एह् शब्द मेरे नेईं हैन, क्योंकि होई सकदा तुसें मेरी गल्ल नेईं, में केह्ड़ा कोई एड्डा गै कोई स्याना होई गेआ जां एड्डा कोई मी गुरु ज्ञानी आं। एह् गल्ल तां द्वारकानाथ शास्त्री दी बोली दी ऐ। शास्त्री महाराज आखदे कि जने खने दे लल्लू पंजू दे पैर बंदने दी जरूरत निं ऐ, उ'नें इ'यां बोले दा। पर खौरै केह् गल्ल ऐ, साढ़ियां माता, में लोकें गी आखना जिसलै ते ओह् हस्सियै दस्सी ओड़दियां, ओह् कदें निं पैरें हत्थ लांदियां। पर कदें कोई मेरे हट्टा दाढ़ी आह्ला बाबा लब्भी जा, ओह्दे पैर देई ओड़ो आशीर्वाद। ओह् जेह्दे बंदने ओह्दे बनदियां निं बेचारी। सो लग्गेआ तुसेंगी, सच्च सनाएओ, ओह् केह्ड़ी ऐ जेह्ड़ी अपने पति दे, चलो त्रै बारी छड्डो, दो बारी बी छड्डो, इक बारी ध्याड़ी दे जेह्ड़े पैर बनदी, हत्थ खड़ा करो। है कोई? बहुत अच्छा, बहुत अच्छा। इ'नें जां ते कुतै कथा सुनी दी ऐ। ते बाकी आह्लियां, बाकी आह्ली कोह्दे बनदी? हैं? जेह्ड़ी नारी अपने पति दे पैर बनदी ऐ ना, उं'दे घर कदें बेबरकती नहीं होंदी। उस घर बिच कदें बेबरकत नहीं होंदी ऐ। उस घर च प्रेम बनेआ रौंह्दा, कदें लड़ाई भी नहीं लगदी ऐ। हुन सुनी लैओ, जेह्ड़ी पति दी चरणें दी सेवा करदी ऐ, उसी लक्ष्मी आखदे। लक्ष्मी हमेशा अपने पति दे चरणें च रौंह्दी और उं'दे चरण पूंजी करदी, चरण दबांदी ऐ। इस करियै ओह्दा नांऽ लक्ष्मी माता ऐ। और सारी दुनिया लक्ष्मी दी पूजा करदी दिवाली आह्ले दिन, रोज गै करदी, पर दिवाली बिच विशेष करदी ऐ कि साढ़े घर धन बरसे। और जेह्ड़ी नारी अपने पति दे चरणें दी सेवा करदी ऐ, उं'दे घर कदें बी धन दी कमी रौंह्दी गै निं, बेबरकती कदें होंदी निं। ओह् तां माला माल होई जंदी। और उ'ऐ लक्ष्मी ऐ। लक्ष्मी अपने विष्णु दे चरण छड्डियै, अपने पति दे चरण छड्डियै कदें कुतै शिव जी दे जाइयै पैर बंदे होन, कोई ऐसी तुसें कथा निं सुनी होनी। लक्ष्मी अपने पति दे चरणें दी सेवा करदी। तो नारी दा धर्म ऐ अपने पति दी चरणें दी सेवा करनी, अपने पति दे चरण स्पर्श करने। जेह्ड़ी नारी अपने पति दे चरणें गी स्पर्श नहीं करदी और जने खने दे पैरें गी, ओह् लक्ष्मी नहीं, ओह् कुलक्षणी होंदी। लक्ष्मी हमेशा अपने पति दे चरणें दी सेवा करदी ऐ, क्योंकि जेह्ड़ी अज्जै कल्लै दियां थोह्ड़ियां चार क्लासां पढ़ी दियां न ना, थोह्ड़ियां सिर खु'ल्लियां जेह्ड़ियां होई दियां, उ'नेंगी एह् गल्लां चंगियां नहीं लगदियां मेरियां गल्लां। पर जेह्ड़ी कोई सुलझी दी नारी ऐ ना, में केईं जगह कथा करना और दूए दिन हत्थ खड़े होए दे होंदे कि असें कल्लै कोला एह् कम्म शुरू करी लेआ। और जि'नें एह् कम्म स्टार्ट कीता, उं'दे घर साल्लां अंदर बरगती होंदी दिक्खी, लड़ाइयां खत्म होई गेइयां होंदियां, प्रेम बधेआ होंदा। रामायण विच भी लिखे दा ऐ, नारी धर्म पति देव ना दूजा। नारी दा धर्म ऐ अपने पति दी सेवा करनी, ओह्दे लेई कोई दूआ देवता नहीं ऐ। एह् नारी धर्म ऐ। लेकिन कलयुग दे विच ऐसी मार लग्गी दी ऐ, अपने आह्ला चंगा नहीं लगदा। दूए आह्ला कोई दाढ़ी रक्खी दी होऐ, मत्था टिक्का लाए दा होऐ, समझ पता नहीं केड्डा बड्डा महात्मा, इन्ना कोई आशीर्वाद देई जाना। पर तुस भागवत दी कथा कदे विस्तार कन्नै सुनो, ऐसे ऐसे पति होए जिन्हें अपनी पत्नी गी जो मन विच उन्हें बोलेआ, जो सोचेआ, उ'ऐ वरदान देई ओड़े। ऐसे ऐसे पति होए। लेकिन पति भी भाई शराबां पीने आह्ला नहीं होऐ, मांस खाने आह्ला नहीं होऐ, सात्विक पति होऐ ते रब दा नां रज्जी अगर लैंदा ऐ, भगवान दी अगर भक्ति करने आह्ला ऐ, पूजा करदा ऐ दो टैम रज्जियै, सात्विक रौंह्दा ऐ, सात्विक आहार लैंदा ऐ, ओह् अपनी पत्नी दी मनोकामना पूरी करी ओड़दा ऐ। ते जेकर होऐ गै इ'यां ठिड्डे खाने आह्ला, परमा भामें ठिड्डे खाने आह्ला गै होऐ, पति कनेहा बी होऐ, ओह् पति पति गै होंदा। पति परमेश्वर दा रूप होंदा। जनेहा बी मिले दा, ओह् साढ़े कर्में दा फल ऐ। पर जेकर पति परमेश्वर दा रूप ऐ, ते नारी बी लक्ष्मी दा रूप होंदी। नारी बी लक्ष्मी दा रूप ऐ। एह् बी लक्ष्मी कोला घट्ट नहीं होंदी। पर नारी दा धर्म जेह्ड़ा ऐ, में ओह् दस्सेआ। अजकल च नेही जेही कथा कु'न सुना दा? अजकल चाहिदा दुम धड़ुक, थोह्ड़ा नच्चने नुच्चियै, नचाई नचुई ओड़ो, भंगड़ा भुंगड़ा पाई ओड़चै ते सप्ताह होई गेआ। अज्ज दी कथा गी मनोरंजन बनाई लेदा असें। सिर्फ नाच गान होंदे न, ब्यास मंच दे उप्पर शास्त्री लोक उठी उठियै नच्चा दे, दुनिया गी नचा दे, बस नाच गान बनी गेई कथा। शास्त्री महाराज ने अज्ज कोला 32 साल पैह्ले एह् नेहियां कोरियां गल्लां सनाइयां हियां ते उ'नें समाज दा रुख दिक्खी लेआ, अपना लड़ छड़काई लेआ। उ'नेंगी पता एह् दुनिया सुनियै समझने आह्ली नेईं ऐ। अज्ज दे समें बी ड्रामा बड़ी बज्जी। में तुसेंगी कदें आखां, में जैंतर दिन्ना, धागे दिन्ना होन्ना, जैंतर दिन्ना होन्ना, ते कोई बंदा ऐसा होना जेह्ड़ा धागा जैंतर लैने दे चक्करें च नेईं पौग। लेई लैने, केह् पता फर्क पेई जा। इत्थै इक बंदे ने पता निं किन्ने किन्ने दे नग बेची ओड़े न। 200-200 रपेऽ दा, 150-150 रपेऽ दा नग, 10-10 ज्हार रपेऽ दे नग लोकें गी बेची ओड़े न। दुनिया गी उल्लू बनाई ओड़ेआ। पर एह् दुनिया जेह्ड़ी ज्ञान दी गल्ल कोई निं पकड़दा ऐ। हां, कोई उल्लू बनाने आह्ला आवै ते बनी जंदी ऐ। भाई, मी उल्लू बनाइयै तुसें केह् करना ऐ? ओह् बेईमानी करियै में अपना घर भरी लैगा, मी केह्ड़ा सुख मिलना? मी ते ओह् ज्ञान दी गल्ल बोलनी ऐ जेह्ड़ी सत्य ऐ। पर तुसें उसी दिक्खियै मजाक उड़ाना, तुसें आखना, "एह् केह्ड़ी गल्ल बोली ओड़ी ऐ?" फिर उस घर दे विच भूत खेड गै रौंह्दी, उत्थै कदें शांति नहीं रौंह्दी, उत्थै बेबरकती होंदी। लक्ष्मी उ'ऐ होंदी जेह्ड़ी अपने पति दी चरणें दी सेवा करदी। शेषनाग दे उप्पर लक्ष्मी अपने पति दे, विष्णु दे चरण दबा दी। मतलब अभिनय करियै संसार दी पूरी माताएं गी दस्सा दी ऐ कि देवियो, तुस भी लक्ष्मी हो, मैं अपने पति दे चरणें दी सेवा करनी आं, इस करियै माला माल आं, तुस अपने आह्ले पति दे चरणें दी सेवा करो, तुस भी माला माल होई जाओ। एह् ताड़ी बजाइयै ते मी खुश नहीं होना। मैं कल तुसें पुच्छना, कुन्नै कुन्नै अपने आह्ले पति दे चरणें दी मत्था टेकेआ? चलो, 2-3 दिन पैह्ले मत्था टेकने उप्परा स्टार्ट करी लैओ। शुक्रवारें जिसलै मुक्की जाना ऐ, ओह्दे बाद च फिर लक्ष्मी जि'यां चरण पूंजी करनी ऐ, इ'यां करेओ। साल भर जेह्ड़ा कम्म करेओ, नेईं तुसेंगी लाभ मिलग ना, ते मिगी इद्धर कुतै सांझी मोड़ लब्भी बी जागा ना, गड्डी रकाइयै थल्लै तुआरेओ और दोबी दा पकड़ियै घसीटेओ, आखेओ, "तुसें झूठ बोलेआ हा, में साल होई गेआ पति दी चरण पूंजी करदे, मिगी कोई फर्क नहीं पेआ।" जे तुसेंगी लाभ नेईं लब्भो, खाली जय लक्ष्मी रमणा घैंटियां बजाइयै ओह् खुश थोड़े होने आह्ले। लक्ष्मी जेह्ड़ा अभिनय करियै दस्सा दी ऐ, ओह् तुस करियै दस्सो। नारी चाह् अपने पति गी देवता बनाई सकदी ऐ, पति बिगड़े दे पति दा सुधार करी सकदी ऐ। एह् नारी ऐसी शक्ति ऐ। तुलसीदास दी पत्नी ने, आखदे, तुलसीदास गी राम दा भक्त बनाई ओड़ेआ। तुलसीदास तां पैह्ले इक नंबर दे कामी हे, कामी, जेह्ड़े पत्नी दे मोह दे कारण, पत्नी प्योकै गेदी ही ते नदी टप्पियै गे उठी। किश्ती बी निं लब्भी, कोई मुर्दा हा तरा दा, उस मुर्दे दा उप्पर टप्पियै पार गे न्हेरे बिच। अजगर लमका दा हा, उन्नै सोचेआ, "एह् रस्सा ऐ मेरा।" सनाई लैना, अगर सुनना है। मन होना चाहिदा तेरा। तो घर आह्ली ने जिसलै पुच्छेआ, "कि'यां कि'यां आए ओ?" जिसलै उन्नै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "इन्ने अन्ने होए दे कि तुसेंगी मुर्दा बी निं लब्भेआ? जिन्ना जिन्ना इस हड्ड मास दे पुतले कन्नै तुसेंगी प्रेम ऐ, कदें इन्ना परमात्मा कन्नै होई जा, तुंदा कल्याण होई जा।" तुलसीदास दी पत्नी कोला ऐसी ठोकर मिली, ओह् तुलसीदास राम जी दा भक्त बनी गेआ। अज्ज तुलसीदास दी बी पूजा होआ दी, कराने आह्ली कु'न ऐ? ओह्दी पत्नी। नारी ओह् शक्ति ऐ, ओह् अपने पति गी देवता बनाई सकदी ऐ। एह् बड़ा अष्टभुजा देवी कोला घट्ट नेईं ऐ। पर जेकर कथा सुनियै ओह्दे पर कोई चलै तां, जे चलै गै नेईं ते फिर कि'यां गल्ल? चलो, में तुसें कल पुच्छगा, तुस ते इ'यां चुप गै होई गे। बंदने हो, बंदे हो, नेईं बंदने हो, में केह्ड़ा तुसें कोई दिक्खा दा? पर मी ते भाई सच्च, हून हस्सियां नी बेचारियां। में केह्ड़ा तुसें कोई, थुआड़े उप्पर कोई ऐसा बैन लाई ओड़ेआ कि तुस बंदो, बंदो। पति तुंदा ऐ। ते जे कोई थाएं थाएं गै तुसें भड़कना दा शौक ऐ, भड़कियै दिक्खी लैओ, मत कोई तुंदी मनोकामना पूरी करी ओड़े, देई ओड़े तुसें कोई तगड़ा जेहा आशीर्वाद। में ते ओह् गल्ल सनानी जेह्ड़ी लिखी दी, जो साढ़े वेदें पुराणें विच, नारी दा धर्म अपने पति दे चरणें दी सेवा करना, पति दी आज्ञा दा पालन करना, उसी जने खने दे पैर बंदने दी लोड़ नहीं। और पति वास्तै जेह्ड़ी पत्नी ऐ, ओह्दे वास्तै लक्ष्मी ऐ। जमुना ने भगवान गी आखेआ, "में पैर ते बंदने बंदने तुंदे, क्योंकि तुंदे लेई तप करा दी, तुसें पाने लेई। तुस गै मेरे पति ओ, में संकल्प लेई चुकी दी आं। ते जे तुसें पैर बंदाए नहीं ते में जान नहीं देना।" इन्नी देर फिर रस्ता नहीं मिलना। भगवान ने सोचेआ, एह् नारी दा हठ ऐ, स्त्री हठ जिस गल्ल दा करी लै, फिर पूरा करियै छोड़दी। नारी हठ खतरनाक हठ ऐ। इक हुंदा बाल हठ, बच्चा जिस गल्ल दी जिद्द करै, पूरी करियै छोड़दी। जोगी हठ, जोगी जिस गल्ल दी जिद्द करै, पूरी करियै छोड़दा। राज हठ, राजा जिस गल्ल दी जिद्द करी लै, पूरी करियै छोड़दा। और चौथे नंबर दा स्त्री हठ, स्त्री जिस गल्ल दा हठ करी लै, फिर ओह् पूरी करियै छोड़दी। भगवान ने सोचेआ, स्त्री हठ ऐ, इन्नै जिद्द छोड़नी नहीं ते लो लग्गी जानी इत्थै। भगवान ने टोकरे बिच्चा पैर लमकाना पेआ थल्लै। हून जे तुसें हठ करी गै लेदा कि भई नेईं बंदने, ते फ्ही में जबरदस्ती थोड़े तुंदे मत्था टकाना। थुआड़ा हठ ऐ भाई। अमां होई सकदा कथा बिच्चा तुसें कोई सूत्र मिली जा जेह्ड़ा इ'यां लल्लू पंजू दे पैरें पौना जी ऐ। होई सकदा घर च गै जे गंगा बगा दी ऐ, उत्थै डुबकी मारी लैओ, थुआड़ा घर दा सुधार होई जा ते मेरी कथा सुनाई दी सफल होई जा। सो जमुना ने मत्था टेकेआ, जियां छल बज्जेआ जोर दा भगवान दे, भगवान ने टोकरे चा पैर थल्लै लमकाए दा हा, जोर दा छल आया, सज्जे पैर दे अंगूठे कन्नै जल स्पर्श होया। भगवान आखन लगे, "खुश है ना?" जमुना आखन लगी, "मेरे पाप धनोई गे, मैं बड़ी खुश हां।" भगवान ने आखेआ, "फिर जिन्नै टोकरे च मी पाए दा ऐ, एह् बी तेरा केह् लगदा ऐ? एह्दे बी ते बंदी न, ससुर जी न तेरे।" जमुना जी जिसलै वसुदेव दे चरणें आह्ले पासै गेई ते वसुदेव गी लग्गेआ कि पानी घटी गेआ। जमुना पार गे, नंद दे घर छड्डियै। नंद दी पत्नी यशोदा ने कन्या गी जन्म दित्ते दा। एह् कन्या जोग माया ही। ओह् कन्या गी लेई आए। भगवान ने बोले दा हा कि ओह् जोग माया होनी, तू लेई औना, कंस ने उसी मारना, पर उन्नै मरना नेईं। इन्नी अदला बदली करनी, कंस गी दस्सना इस बार कुड़ी होई ऐ। वसुदेव जि'यां गे इ'यां परतोई आई गे। कन्या ने बड़ा शोर पाया। ओह् कन्या जोग माया ही, ओह् चुप रौह्ने आह्ली थोड़ी ही। बड़ी जोरी जोरी चिल्लान लगी। कन्या कु'न ऐ? भगवान दी जोग माया ऐ। एह् माया, माया गै शोर पांदी ऐ। जेह्दे कोल माया होंदी, ओह् सिद्धा नहीं चलदा। माया बड़े बड़े गी अन्ने करी ओड़दी ऐ। उसी माया सिद्धी चलने नहीं दिंदी, क्योंकि माया जेह्ड़ी ऐ ना, एह् शोर बड़ा पांदी। जेह्दे कोल चार पैसे हैन, उसी केह् लोड़ ऐ कुसै दी? उसी ते कुसै दी जरूरत गै नहीं ऐ, की भी ओह्दे कोल पैसे आई गेदे न। और माया शोर बड़ा पांदी, माया शांत नहीं रौंह्दी ऐ। जेह्दे कोल परमात्मा दा नां ऐ ना, परमात्मा आपे बड़े शांत न। भगवान कनेह् न? बड़े शांत। शांताकारं भुजगशयनम्। ओह् बड़े शांत आकार दे विच बांह दा सरैह्ना बनाइयै निद्रा समाधि स्थिति दे विच शेष नाग दे उप्पर इ'यां मस्ती विच न, बड़े शांत न। और जेह्ड़ा ओह्दा नांऽ लैंदा, ओह् बी फिर ज्यादा उच्छा नेईं होंदा, ओह् बी शांत रौंह्दा। परमात्मा दे नांऽ लैने आह्ले दी पहचान केह् होंदी? जिन्ना कोई ज्यादा नांऽ रज्जियै लैंदा, इन्ना गै ओह् शांत रौंह्दा, मस्त रौंह्दा, अपने मालक दे भरोसे जीवन बिता। काह्ला कु'न पौंदा? दुखी कु'न होंदा? जेह्दे पल्ले नांऽ नेईं। जेह्दे कोल परमात्मा दा नांऽ ऐ, ओह्दे उप्पर उसी भरोसा होंदा, उन्नै कैह्ली काह्ले पौना, उन्नै कैह्ली टैंशन लैनी? ओह् परमात्मा दा नांऽ जप्पी जप्पी आपे बी शांत होंदा। तुस केईं दिक्खे होने संत महात्मा, उं'दे कन्नै बोलो, ऐसी मिट्ठी गल्ल करदे, इ'यां कलेजा कड्ढी लैंदे। और केईं ऐसे सड़े फूके दे बावे होंदे, उं'दे लागै जाओ ते शास्त्री महाराज आखदे, जे कोई धूने आह्ले पासै कुतै चप्पल लाइयै चली जाओ ना, ओह् आखदे, "साले भस्म कर दूंगा।" ते महाराज आखदे, कीड़ी मारने दी इन्नी ताकत निं होंदी उं'दे गी, पर इ'यां सड़े फकोए दे होंदे, ओह् खाल्ली उं'दे च अभिमान होंदा। जेह्दे पल्लै राम दा नांऽ ऐ, ओह् निं बुआसदा। सुखदेव मुनि ने भगवान दा नांऽ जप्पे दा ऐ जंगल बिच। जिस गली बिच जा दे, बच्चे पिच्छू दा कोई कंकर मारा दा, कोई पत्थर मारा दा, पर महात्मा निं बोले। सुखदेव मुनि निं बोले। जेह्ड़ा परमात्मा दा नांऽ लेई लैंदा, ओह् शांत रौंह्दा, क्योंकि परमात्मा स्वयं शांत न। कृष्ण भगवान जिसलै मथुरा दे बिच जेल च प्रगटे, जिसलै उं'दा अवतार होया, तो बड़ी शांति, कोई रोला नहीं पेआ, कोई चूं पूं नहीं होया। और जियां जोग माया गी लेई आए, जोग माया ने शोर पाई ओड़े। माया गै शोर पांदी ऐ, भगवान शोर नहीं पांदा। जेह्दे कोल माया ज्यादा आई जंदी, फिर ओह् सिद्धा थोड़े चलदा। जुआनी होऐ, रूप होऐ और जेबा पैसे होन, फिर सिद्धा चली सकदा बंदा? नहीं चली सकदा। तां पंजाबी च आखदे, हुस्न जुआनी दा धन पल्लै, मत्त मारी दी जेह्ड़ा सिद्धा चलै, फिर नहीं सिद्धे चलन होंदा। इस करियै परमात्मा माया भी इन्नी चाहिदी ऐ जेह्ड़ी बुद्धि नहीं बिगाड़े, क्योंकि एह् जेह्ड़ी लक्ष्मी ऐ ना, एह्दा वाहन ऐ उल्लू। जिसलै कुसै कोल मता पैसा आई जंदा ते लक्ष्मी कैह्दे पर चढ़ियै औंदी? उल्लुऐ पर चढ़ियै औंदी। ओह् जेह्दे कोल ज्यादा औंदी, उसी बी उल्लू गै बनाई ओड़दी, ओह् बी उल्लू गै बनी जंदा। अगर विवेक कन्नै, बुद्धि कन्नै, फिर कोई फर्क नहीं पौंदा। तो तां करियै लक्ष्मी दे कन्नै गणेश दी पूजा होंदी कि गणेश जी साढ़ी बुद्ध शुद्ध रक्खन, कुतै एह् बुद्ध मारी नहीं जा। सो मैं गल्ल करा दा हा, जोग माया ने शोर पाई ओड़ेआ, कंस ने 10,000 सपाही लैते, पूरी मथुरा नगरी घेरी ओड़ी। उस कन्या गी देवकी दे हत्थ बिच्चा लैता। देवकी आखन लगी, "भ्रा, इन्ने पुत्तर तू मारी ओड़े न, ते एह् कुड़ी होई ऐ, इसी ते नहीं मार।" इक बारी कंस ने छोड़ी ओड़ेआ, पर कंस दे मंत्री ने भड़काया। उन्नै आखेआ, "तू इन्ने पाप करी ओड़े, केह् पता एह् कन्या बालक बनी जा, एह् नेईं बनोग ते एह्दा ब्याह होग, जेह्ड़ा एह्दे गर्भ बिच्चा पुत्तर होग, ओह्दे हत्थें गै खरै मौत होऐ।" जोग माया ने, आकाशवाणी ने तां इ'यै बोलेआ ना, "अठमें गर्भ द्वारा तेरी मौत।" कंस दी ऐसी बुद्धि खराब कीती, कंस ने उस कन्या गी लैता और जिसलै मारन लगा, ओह् कन्या अष्टभुजा रूप धारण करियै आकाश बिच चली और आकाश बिच जाइयै गर्जना करन लगी। कंस गी आखन लगी किं मया हत्या मंद जाताः खलु त्वंधकृत, यत्र का वा पूर्व शत्रु मा हिंसीः कृपान्विता। अरे दुष्ट, तूने निर्दोष बच्चों की जान ली, तुगी मारने आह्ला गोकुल च पैदा होई गेदा ऐ। कंस ने पुच्छेआ, कुत्थै होए दा पैदा? जोग माया आखली, ओह् ते में दस्सना नेईं, पर तुगी मारने आह्ला गोकुल च पैदा होई गेदा। कंस ने हून मत्था लगा पिट्टन कि में देवकी दे इन्ने पुत्तर मारी ओड़े, लोकें दे बिच में बदनाम होई गेआ। देवकी कोल गेआ, वसुदेव देवकी अग्गें हत्थ जोड़ी आखन लगा, मेरे कोला बड़ी गलती होई, आकाशवाणी गी सुनियै में तुंदे पुत्तर मारे, पर मिगी मारने आह्ला गोकुल च पैदा होई गेदा, एह् में आकाशवाणी कोला सुनेआ। एह् ऐसा उपदेश लगा देन, उपदेश बिच घट्ट कोई बी निं ऐ। तुस कुसै कन्नै गल्लां करो ना, ऐसी ऐसी आगू गल्लां बोलदे ज्ञान दियां, ऐसी ऐसियां सुलझी दियां गल्लां बोलदे न, घट्ट कोई बी निं ऐ। कुसै कन्नै गल्ल करो ते ऐसी ऐसी ज्ञान दियां गल्लां सनांदे न, पर ओह् ज्ञान मेरे आह्ला लेखा गै होंदा ऐ दूएं गी सनाने लेई, अपने पर लागू निं होंदा। कदें बंदे कोल ओह् ज्ञान होऐ, उस ज्ञान पर आपे चली जा ते अपना कल्याण निं होई जा। पर दूएं गी उपदेश देने लेई ज्ञान खरै कुत्थों आई जंदा? इत्थै मूर्ख दुष्ट कंस गी बी ते बड़ा ज्ञान आया। बड़ी लंबी चौड़ी चर्चा कीती कंस ने, बड़ियां ज्ञान दियां गल्लां सुनाइयां देवकी गी। आखेआ, एह् बच्चे दी मौत उस विधाता ने कुतै मेरे हत्थें गै लिखी दी होनी, मिगी बदी लग्गनी होनी इंदी। मेरा कोई कसूर निं भैन, आकाशवाणी ने जि'यां बोलेआ ते भगवान ने मेरी ओह् जेही बुद्ध करी ओड़ी, केह् पता इंदी मौत मेरे हत्थें लिखी दी ऐ। देवकी किश निं बोली। दूए दा दोश कौन लांदा ऐ? दूए दा दोश ओह् लांदा जेह्ड़ा थोह्ड़ा अधूरा होऐ, जेह्ड़ा उस पूर्ण परमात्मा गी जानी जंदा ऐ, फिर कदें बी ओह् दूए दा दोश निं लांदा कि फलाने ने माड़ा कीता। क्योंकि वसुदेव देवकी गी अगर भगवान नेईं मिले दे होंदे ना, ते देवकी बी किश ना किश बोलदी दुखी होई दी बेचारी। ओह् आखदी कि मड़ा, हून तुगी लगा चेता औन, ओल्लै चेता निं आया जिसलै मेरे पुत्तर मरोआई ओड़े, कुछ ना कुछ ते बोलदी। पर देवकी वसुदेव ने कक्ख निं बोलेआ। क्यों? क्योंकि इ'नें भगवान दे दर्शन पाई ले। और भगवान ने पर्दा हटाइयै उ'नेंगी दस्सी ओड़ेआ कि लीला मेरी ही, में कंस कोला पाप करवाए दा, पाप दा घड़ा भरवाने लेई। एह्दा तौले गै घड़ा फटने आह्ला ऐ। इस करियै वसुदेव देवकी चुप रेह्, कुछ बोले नेईं। देवकी ने इन्ना गै आखेआ, भ्रा, मेरे कर्में बिच गै दुख होना, मी सुख कुत्थों मिलना? कंस अपने मैह्लें च चली जंदा और अपने मैह्लें च जाइयै राती गुप्त मीटिंग रखदा ऐ और लोकें, जेह्ड़े राक्षस लोक न, उ'नेंगी बुलाइयै आखदा, दस्सो मेरा काल कि'यां खत्म होग? बकासुर राक्षस दी भैन पूतना ऐ। एह् पूतना ने वरदान लैते दा ब्रह्मा कोला, मैं जैसा रूप बनाना चाह वैसा बनाई लै। आखली, मैं जागी तेरे काल गी खत्म करी ओड़गी, मी ब्रह्मा दा वरदान ऐ। मैं अपनी छाती दे स्तन गी कालकूट नां दा विष मलियै जागी और तेरे काल गी खत्म करी ओड़गी। कंस ने आखेआ, तुगी कु'न्नै जान देना? एड्डा विकराल रूप तेरा, एड्डे एड्डे लंबे बाल, एड्डे एड्डे तेरे नाखून, एड्डे एड्डे तेरे दंद। पूतना आखन लगी, भैया, मैं ब्रह्मा दी भक्ति कोई इ'यां थोड़े कीती ही। ब्रह्मा कोला मैं वरदान मंगे दा, मैं जनेहा रूप बनाना चाह्, नेहा रूप बनाई सकनी आं। मैं सुंदर नारी बनियै जागी। एह् पूतना खरी भई, ऐ बेशक न राक्षसी ऐ, पर भक्ति ते कीती दी ना ब्रह्मा कोल। ब्रह्मा कोला वरदान केह् मंगे दा ऐ? मैं जनेहा रूप बनाना चाहां, नेहा बनाई सकां। पर साढ़ियां जेह्ड़ियां अज्जै दी माता भैनां ने, इ'नें अगर अपना रूप थोह्ड़ा जेहा शंगार लाना होऐ, थोह्ड़ा ब्यूटी बनना होऐ, ते ब्यूटी पार्लर जाने दी जरूरत पौंदी। फिर पता निं किन्नियां किन्नियां मैंह्गियां क्रीमां, ओह् पता निं केह् केह् लीचिंग ब्लीचिंग खरै केह् केह् होंदा ऐ, जेह्ड़ियां जंदियां उ'नेंगी पता होना। फिर पैसे बी उ'नेंगी इन्ने बड़े देने। अमा तुस निं नराज होई जाए, में केह्ड़े तुसेंगी पैसे देने, तुसें अपने खर्चने। जंदियां बेचारियां पैसे खर्च करियै, कैह्दे वास्तै? ब्यूटी बनने लेई। पर इक गल्ल सनां, जे अंदर शांति गै नेईं ऐ थुआड़ै, ते बाह्रा दी बनौटी ब्यूटी तुस जिन्नी मर्जी बनाई लैओ, जे तुं'दे अंदर धखाड़ा पेदा ऐ ना, ते ओह् ब्यूटी बाह्रा आह्ली तुसेंगी सुंदर नेईं बनाई सकदी ऐ। हून निं ताड़ी बज्जी तुं'दे कोल। जेह्ड़ियां नेईं जंदियां, उ'नें कीता थोह्ड़ा थोह्ड़ा इ'यां इ'यां। जेह्ड़ियां जंदियां, ओह् आखन, "लै।" हां? अगर अंदर गै दुख ऐ ना, ते ब्यूटी कुत्थों बनना? हून कुसै दे घरै आह्ला शराब पींदा होऐ रज्जियै, जनानी गी चढ़दा रोह्, तो जिसलै उसी रोह् चढ़े दा, ओह् किन्नी बी ब्यूटी बनने दी कोशिश करै, ते ब्यूटी थोड़ी बनन होंदा। फिर किन्नी ब्यूटी लगदी। कुतै प्योकै ब्याह् जुड़ी जा भ्राऊ दा, ओह् आखदी, "में लैंह्गा चोली बुक करानी ऐ ते ब्यूटी पार्लर बी जाना ऐ, भ्राऽ दा ब्याह् रोज रोज थोड़े होना।" ओह् आखदा, "ठीक ऐ, जायां।" हून उद्धरा ब्याह् जुड़े दा ऐ, सांत ते शैल कड्ढी ओड़ी, पर जिसलै बराती दा टैम आया ना, ते बराती दे टैम ओह् आखदी, "में चली ब्यूटी पार्लर ते पैसे देओ मिगी।" 4000, 5000 जो बी ऐ, लैंह्गे चोली दे बी देने, बगैरा बगैरा। ओह् आखदा, "एह् लै, जा होई जा त्यार।" हून ओह् जंदा त्यार होन, इन्नी देर ओह्दे बी दोस्त फोन करदे, "ओह् साले तेरा ब्याह् ऐ, ते फिर अज्ज होई जा थोह्ड़ी थोह्ड़ी।" हैं? ओह् बी आखदा, "अच्छा, तू होई जा ते में बी थोह्ड़ा जेहा नाइयै कोला होई औन्ना।" ब्हाना नाइयै दा लेइयै जंदा ऐ, ओह् अपने ब्यूटी पार्लर जंदी त्यार होने गी, ते ओह् अपने आह्ले ब्यूटी पार्लर होंदा। हून लेइयै जो बी ऐ पाउआ, ते बेही जंदे पीन बोतल। हून जिसलै पियै उसी चढ़ी जंदी, हून उसी बराती दा बेचारे गी चेता भुल्ली जंदा। जिसलै जंदा ओह् अग्गें दोस्तें पकड़े दा बांह् दा, ओह् जा दा धिक्के लैंदा। घरै आह्ली उद्धर ब्याह् 5-7 ज्हार लाई आई। हून उद्धर हार पाना ऐ जागतै गी। ते कुड़ी दा प्यो आखा दा, "कुड़ियो, जल्दी करो, बराती में उत्थै इन्ने बजे दा टैम दित्ता हा, मेरा बचन झूठा निं पेई जा।" हून दिक्खा दे भई सारे ते पाई गे, मझला जुआई निं आया। ते इन्नी देर मझला जुआई आवा दा, हरण बने दा, अक्खां इ'यां सजाई दियां और बांह् दा पकड़े दा। बाकी आह्ली आखदी, "गेआ कुत्थै? फोन बी निं चुक्का दा, में कोल्ले दी करा दी आं, फोन बी सुच्च बंद आवा दा।" हैं? इन्नी देर दूई बोलदी, ओह्दी भैन आखदी, "ओह् आया जीजा, बने दा बीजा।" उसी फिर अंदर जिसलै दिखदी ना ओह् तरताने बिच्चा, आखदी, "इ'नें अज्ज गै करना ते नक्क बढाइयै रक्खी, इक बार आई लैन दे।" जिसलै ओह् अंदर आंदे, "तुसें कु'न आखेआ पीने?" हैं? उद्धर प्यो आखदा, "तुसें दे देओ, चलो बच्चे पाओ, हार पाओ।" ते हून बेचारी केह् करै? ओह् लैंह्गा चोली पकड़ै, मोबाइल रुमाल पकड़ै, जां घर आह्ले गी पकड़ै, अज्ज ते पता लग्गी गेआ एह् मराज ऐ एह्दा। चलो बी जंदा, टोंदा टोंदा धिक्के खंदा पुजदा मराजा कोल जाइयै। ते ओह् उसी पता निं लगदा केह्ड़ा पासा खड़ोना ऐ। ओह् फोटोग्राफर आखदे, "नहीं, इधर नहीं, इधर।" उसी ओह्कड़ा पासा, "अच्छा, ठीक है, ठीक है।" ते हून इन्नी देर फोटोग्राफर अग्गें लाइट लाइयै खड़ोते होंदे, बल्लें करदे, "प्लीज स्माइल।" ते उन्नै पैग लाए दा, ओह् लेई पौंदा थोह्ड़ा करन। हस्सा दा होंदा, ठुड्ड सुक्का दे होंदे। ते घरै आह्ली चढ़ा रोह्। फोटोग्राफर भी आखदा, "प्लीज स्माइल, स्माइल।" आवै कुत्थूं? बाह्रा दी किन्नी बी ब्यूटी बनाई लैओ, जे अंदर गै जे अंदर गै धखाड़ा पेदा ऐ, एह् स्माइल कुत्थै आवै भला? केईं तां भैनें गी इन्ना दुख बनी जंदा। तो केह् करना चाहिदा? दिक्खो, ब्यूटी बनने वास्तै खूब परमात्मा दा रज्जियै भजन करो। जे कुसै गी कोई ऐसी माड़ी लत्त लग्गी गेदी ऐ, कोई बुरी आदत पेई गेदी ऐ, अपने उस कृष्ण गी, उस परमात्मा गी आखो, भगवान गी कोई दुद्ध दा भोग लोआओ और भगवान अग्गै प्रार्थना करो कि प्रभु, एह् थुआड़ा प्रसाद मैं अपने पति देवता गी देन लगी आं, इंदी एह् आदत छुट्टी जा। 11-21 बार जेह्ड़ियां मालां फेरदे ओ, जेह्ड़ा नांऽ जपदे ओ, ओह् चमचा बिच घमाओ ते तुलसी पत्ते पाइयै, कोई बी नमो भगवते वासुदेवाय जां कोई बी जेह्ड़ा नांऽ तुस जपदे ओ, जेह्ड़ा बी थुआड़ा इष्ट ऐ, ओह्दा नांऽ लेइयै, विश्वास करियै, ओह् दुद्ध प्रसाद दे रूप बिच अपने पति गी पलाना शुरू करी ओड़ो। इ'यां गै भोग भगवान गी लोआइयै ओह् प्रसाद पति गी खलाओ और भगवान दे अग्गै प्रार्थना करो, कोई ऐसा सदगुरु मिली जाग, ऐसा सत्संग सुनने गी मिली जाग, उत्थै जाइयै कसम खाई ओड़ो कि अज्ज दे बाद च पीना छड्डी, थुआड़ी आदत छुट्टी जाग। पर जे उन्नै थोड़ी जेही कुतै चक्खी दी होऐ, अग्गूं तुसें आखना, "आई ऐ ना डाफी अज्ज परतियै," ते उन्नै आखना, "पीनी आई, बोली लै जिन्ना बोलना ऐ।" फिर उत्थै लड़ाइयां बनदियां रौंह्दियां। ओह् परमात्मा सब किश करी सकदा ऐ। और सुंदरता दा राज भगवान दी भक्ति विच ऐ। जिन्ना ज्यादा कुसै ने सुंदर बनना ऐ, इन्ना गै खूब भजन करो। ओह्दा रूप गै सुंदर नेईं, ओह्दा तां पूरा जीवन गै सुंदर बनी जंदा ऐ। बाकी पैसे तुसें खर्चने न भाई। ते जिनें कंपनियां चलाई दियां न, इन्ना इन्ना पैसा मशहूरी आह्लें गी देई ओड़दे न, उ'नें कुत्थूं कट्ठा करना? तुं'दे कोला करना। में निक्का जेहा हा ते रामायण बिच, रामायण जिसलै औंदी ही, ओल्लै मशहूरी आंदी ही। फेयर एंड लवली दी शुरू होई ही मशहूरी। इक चेहरा, दो चेहरे, तिन्न चेहरे, सत्त चेहरे हफ्ते च। ते अदुआं दी भैनां करा दियां लेपा पोची, पर ओह् उं'दा जनेहा रब्ब ने रूप दित्ते दा हा ना, उ'ऐ नेहा रेहा। सुंदरता बनदी ऐ भगवान दे भजन कन्नै। अज्ज मेरियां माता भैनां अद्धे अद्धे कपड़े पर आई गेइयां, फेमस होने वास्तै, सुंदर बनने वास्तै। अपने कोला सुंदर बनदियां न, पर दुनिया उं'दी चर्चा करदी ऐ। कोह्दी धी, कोह्दी भैन, कोह्दी जनानी। जिन्नै अपनी इज्जत दा ख्याल गै निं रक्खेआ, ओह् सुंदर बनियै केह् करग? इत्थै बी अपजश और अग्गै जाइयै नरक दियां जतनां भोगनियां पौंदियां। मीरा केह्ड़ी क्रीम लांदी ही जेह्दे कन्नै अज्ज मीरा दे भजन गाए जंदे? शबरी केह्ड़ी क्रीम लांदी ही? मेरी माता चंपा जी केह्ड़ियां क्रीमां लांदी ही जेह्दी अज्ज लोक घर घर धूफ बत्तियां धखा दे? क्योंकि इ'नें अपने पति दी आज्ञा दा पालन कीता और उं'दी सेवा कीती रज्जियै। अज्ज जाने दे बाद च माता चंपा दी और शास्त्री जी महाराज दी पूजा होआ दी। जेह्ड़ा सत दे मार्ग पर चलदा ऐ, भक्ति दे मार्ग पर चलदा ऐ, आखिर विच ओह्दा गै नां बनदा जीवन च। तो साढ़े कोला पूतना खरी जिन्नै ब्रह्मा दी भक्ति करियै वरदान लैते। आओ चलचै गोकल दे विच। गोकल दे विच भगवान कृष्ण गी वसुदेव छड्डी आए दे न और उत्थै बड़ियां बधाइयां न। सब गा दे, नच्चा दे, भगवान ने सुपने विच दर्शन देई ओड़े पूरे ब्रजवासियें गी कि मैं नंद दे घर पुत्र बनी आवा दा। अज्ज एह् नंद दे ग्रां दे जिन्ने ऐहे पूर्व जन्म दे कोई इंदी तपस्या होनी। और अज्ज नच्ची जा दे, गाई जा दे। खूब बधाइयां नंद दे घर बज्जा दियां। और सब अपने अपने ओह् कृष्ण दे उत्सव दे विच नच्चा दे, गा दे। नंद ने कोई कमी नहीं रखी। नंद दे घर साक्षात आनंद पैदा होए दा ऐ। इस करियै जेह्ड़ा बी कोई औंदा ऐ, नंद उसी खुश करियै भेजदा। नंद दे पुरोहित शांडली मुनि न, और शांडली ब्राह्मण गी नंद ने आखेआ कि मेरे घर पुत्र होए दा ऐ, तुस आओ, एह्दा कोई जो भी अगली विधि ऐ, ओह् करो। शांडली ऋषि 100 ब्राह्मणें गी लेइयै औंदे और 101 ब्राह्मण ने आइयै उंदे घर, वाचयित्वा स्वस्थानं जातकर्म तस्य वै कारयामास विधिवत पितृदेवार्चनं तदा। उंदे घर स्वस्ति वाचन पढ़ेआ, शांति दा पाठ पढ़ेआ, देवतें दी, पितरें दी पूजा करवाई। नंद ने 2 लक्ख गवां सूई दियां दान करी ओड़ियां। दान करने कन्नै कल्याण होंदा। 2 लक्ख गवां दान करी ओड़ियां नंद ने। सोने चांदी दे बर्तन, आभूषण दान करी ओड़े। ग्रां म्हल्ले दे जेह्ड़े आए, उ'नें बी खूब धन लुटाया। जिसी जो जो किश चाहिदा हा, उ'ऐ उ'ऐ नंद ने उ'नेंगी लुटाया। लल्ला की सुन के मैं आई, यशोदा मैया दे दे बधाई। पूरी ब्रजवासी आखदियां, "ए यशोदा मैया, मी पता चलेआ कि तुंदे घर जागत होया ऐ, तो मैं बधाई देने गी आई आं।" ते यशोदा मैया उ'नेंगी कुछ ना कुछ लुटांदी ऐ। जागत नंद दा होया, पर पूरे गोकुल वासियें गी खुशी ऐ। असें इ'यै खुशी नहीं होंदी, कुसै दे म्हल्लै जागत होई जाना ते बिच्चो बिच्च सड़ा दे होने। 12-12 उ'नें मबारखां दिन्ने आं, अंदरो अंदरी जली भुज्जी गेदे होने आं, भई इं'दे घर जागत होया की ऐ। फिर परमात्मा ते इत्थै गै बैठे दा ना, ओह् ते सब जानदा। ओह् आखदा, "तुगी दूए दी खुशी पसंद नहीं ऐ, पर परमात्मा खुशियां नहीं दिंदा।" हमेशा लेई दूए दी खुशी विच खुश होई जाओ। दूए दे कोई चंगा कम्म होआ दा ऐ, उ'नेंगी दिल दा मबारखां देओ, परमात्मा थुआड़े बेह्ड़े बी कोई रौनकां ला, थुआड़े बी कोई खुशियां लेआवे। कदी दुखी नहीं होना चाहिदा जीवन च। पर साढ़ी जेह्ड़ी समाजिक विडंबना आई ऐ, 12-12 मूंहां दा इ'यां बोलने आं, मूंहां दा राम राम, बगल च छुरी इ'यां पलेआइयै रक्खी दी, तेज करियै, अंदरों अंदरी असेंगी खुशी नहीं होंदी। पर एह् जेह्ड़े नंद दे ग्रां वासी ना, इंदा प्रेम बड़ा ऐ। नंद दे घर पुत्तर नहीं हा, और नंद सारे गोकुल वासियें दी खबर लैंदे न, सुख दुख दे विच उंदी मदद करदे न। इस करियै एह् पूरे गांव वासी जिसलै शिव जी दे मंदर जंदे, मत्था टेकदे, "प्रभु, सानू ते तुसें लाल दित्ते न, नंद दे बी कोई देई ओड़ेओ।" एह् पूरे साधु संत हे केईं जन्में दे, भगवान ने इंदी सुनी लेई। नंद दे भागें विच पुत्तर नहीं हा। देखो, चंगे कम्म करदे रवो ना, फल जरूर मिलदा, मिलदा। कुतै ना कुतै पुन्न बोड़ी जंदा। नंद ने गरीबें दी बड़ी मदद कीती दी। कुसै दी कुड़ी दा ब्याह होना, चार पैसे देइयै उंदी मदद करनी। कुसै दे कोई गमी होई जानी, उंदे बी पैह्ले जाइयै उंदी मदद करनी। साढ़ा कोई गुआंढियें दा मरी गेदा होऐ ना, ते बंदा भाएं अंदर गै पेदा होऐ, बाहर नहीं निकलदा, आखदा, "कु'न स्यापा करा दा?" ओल्लै जागे जिसलै इसी कड्ढियै लेना ऐ। अज्ज दर्द नहीं रेहा कुसै दा, पैसा खूब होई गेआ ऐ, भ्रा भ्रा दा दर्द नहीं रेहा ऐ। ऐसा कलयुग आई गेआ ऐ कि भ्रा भ्रा दा दर्द करियै दिक्खियै राजी नहीं ऐ। ओह् सोचदा कि मैं सुखी आं, एह् नहीं पता कि मेरा भी कल एह्कड़ा टाइम होना। तो गोकुलवासियें दा आपसी बड़ा प्रेम ऐ, पूरे गोकुलवासी आपूं बिच्चें प्रेम रखदे न। और नंद इ'नें गरीबें दी मदद करदे न, इस करियै भगवान दा मत्था टेकदे न, अपने लेई कुछ नहीं मंगदे। नंद लेई आखदे न, "भगवान, एह्दे घर बी पुत्तर होऐ।" उद्धरा नंद दे परोतै ने, शांडली ऋषि ने नंद गी इक संतान गोपाल मंत्र दित्ते दा हा जपने लेई। अज्ज कुसै दे संतान नेईं होंदी, ओह् डाक्टरें दे मगर लगदे, डाक्टरें कोल दौड़दे न, डाक्टरें दियां दोआइयां खाई खाइयै अपनियां किडनियां बी खराब करी लैंदे। जेल्लै नेईं कोई डाक्टरें दी दोआई अंगे लगदी, फिर पौंदे चेलें दे चक्करें च, स्यानें दे चक्करें च। ओह् बी लुट्टी लाटियै जेल्लै लेई जंदे ते फ्ही जाइयै भगवान दी शरण लैंदे। पर कोई पैह्लें गै भगवान दा लड़ पकड़ी लै ते बिगड़ै कक्ख निं होंदा। नंद गी इक मंत्र दित्ते दा, संतान गोपाल मंत्र जपने लेई। नंद ने गौशाला च बेहियै ओह् मंत्र जपना शुरू करी ओड़ेआ। भगवान ने सोचेआ, नंद दे भागें च पुत्तर ते नेईं, पर ब्राह्मण इक मंत्र देई गेदा, जे नंद दा पुत्तर निं होआ, लोकें ब्राह्मणें गी मन्नना छड्डी ओड़ना, लोकें दा ब्राह्मणें पर विश्वास उट्ठी जाना। इस करियै भगवान मथुरा छोड़ियै नंद दे घर पुत्तर बनी आए कि ताकि ब्राह्मणें दी पिट्ठ निं लग्गी जाए। अज्ज बी कोई सात्विक ब्राह्मण होऐ ते परमात्मा ओह्दी पिट्ठ निं लग्गन दिंदा ऐ। पर ब्राह्मण गै दुबले बनी गे, परमात्मा बी केह् करै? पैह्ले ब्राह्मण सात्विक हे, हून इ'नेंगी स्वाद पेई गेआ, खीरां खूरां इ'नें छोड़ी ओड़ियां। हून एह् खिच्च धरूड़ आह्ले पासै ज्यादा होई गेदे, कोई चोरी ते कोई जारी, कोई बिरला बिरला ब्राह्मण रेही गेदा। फिर लोक आखदे, "ब्राह्मणें दी सुनै बी कि'यां परमात्मा?" तरकालां पौंदियां, रेह्ड़ी पर रश होंदा। तरकालां पौंदियां न, मंदरें च रश घट्ट होंदा ऐ, पर ओह् शराबा दी दकाना पर बड़ा रश ऐ। मत्था टेकने दा बेल गै निं लगदी ऐ जेह्ड़े अज्जै दे ब्राह्मण। फ्ही शामीं बेल्लै गलासी हत्थै च पकड़ी दी होऐ ते हड्डी मूंहै च पाई दी होऐ, उस ब्राह्मणा दी कोई सुनो बी, कोई किन्ना सुनो ते परमात्मा किन्नी सुनो। लेकिन अज्ज बी अगर सात्विक ब्राह्मण जेह्ड़ी गल्ल मूंहा आखी ओड़दा ऐ, ओह्दी परमात्मा बी निं मोड़दा ऐ। भगवान ने दिक्खेआ, एह् सात्विक ब्राह्मण शांडली ऋषि ऐ, और इन्नै बोली ओड़े दा कि नंद, तेरे घर पुत्तर होग, नंद दे भागें पुत्तर है गै नेईं, ते जेकर एह्दे पुत्तर निं होऐ ते ब्राह्मणें दा लोकें विश्वास निं करना। इस करियै भगवान मथुरा छोड़ियै अद्धी राती गोकुल दे बिच नंद दे घर पुत्तर बनियै चली गे। उद्धर जिसलै ब्रजवासियें गी पता चलेआ, उ'नें सोचेआ, "साढ़ी शिवजी भगवान ने सुनी लेई।" ते शांडली ब्राह्मण ने सोचेआ कि दिक्खो, में मंत्र दस्सेआ हा जजमाना गी, अज्ज ओह्दे घर पुत्तर होआ, तां करियै जजमान मेरा सवेला गै मिगी सूचना देने गी आया ऐ। तो क्यों ना ओह्दे कोला खूब दान करवां, जिन्ना दान ज्यादा करवागा, इन्ना नंद दा कल्याण होना। जे में कल्ला ब्राह्मण गेआ ते आशीर्वाद ते देगा, पर किन्ना गै धन चुकगा में, किन्ना दान चुक्की लैगा, उस दान गी मिगी पचाना पौना कल्ले गी। और कल्ले गी किन्ना दान करोग नंद? नंद दा सुभाऽ बड़ा दानी ऐ। अगर में 100 ब्राह्मण कन्नै होर लेई जां ते नंद दा सुभाऽ ऐ, जेह्ड़ा बेह्ड़ा आई जंदा उसी खाली निं मोड़दा ऐ। नंद जिन्ना दान करोग, इन्ना गै ओह्दा कल्याण होना ऐ। 2 लक्ख गवां दान करी ओड़ियां, सोने चांदी दे सिक्के, मोहरां दान करी ओड़ियां, रथ, घोड़े, पता नहीं केह् केह् नंद ने केह् नहीं दान कीता। नंद ने सारे खजाने खोली ओड़ियां तिजोरियां और खूब गोकुल वासियें गी धन लुटाया। बच्चे दा अगर सुख चाहिदा ऐ ते बच्चे दे जन्म दे बाद च भागवत आखदा ऐ, दान करो जिन्ना होई सकदा। दान करने कन्नै बच्चे दे ग्रह सारे शांत होई जंदे। हून दिक्खेओ, कृष्ण उप्पर किन्ने ग्रह हे ढुके दे, पर कुतै बी अनिष्ट नहीं होया। इत्थूं कोला हून जेह्ड़ी अग्गें कथा शुरू होनी ना, कृष्ण उप्पर पता नहीं किन्ने ग्रह हे, किन्ने राक्षस मारने लेई आवा दे न, कोई जैहर मली आवा दा, कोई कोई रूप लेई आवा दा, पर भगवान कृष्ण दा बाल बांका नहीं होया। क्यों? क्योंकि नंद ने ब्राह्मणें गी खूब दान दित्ता है। दान करने कन्नै कल्याण होंदा। और जेह्ड़े होन गै कंजूस, मक्खी चूस होन, फिर उं'दे जीवन च अनिष्ट गै होंदे रौंह्दे। कथा सुनियै खूब दान करो। जन्म कोला लेइयै चबरी तकर दान गै दान ऐ। जन्म बिच दान, ब्याह बिच दान, मरी जाओ ओह्दे बाद च दान, गौ दान करो, अन्न दान करो, वस्त्र दान करो, फल दान करो, धन दान करो, पर दान कुसी देना चाहिदा? बोले, सपात्र गी दान देना चाहिदा। जेह्ड़ा कोई सपात्र ऐ, उसी दान करो, जिसी जरूरत ऐ, उसी दान करो, जरूरतमंद गी करो। जरूरी नहीं कोई जेह्ड़ा अग्गें गै रज्जे दा, उसी देओ तुस। साढ़े संक्रांत होंदी ऐ ते किश मातां संक्रांति आह्ले दिन बर्त रक्खियै ओह् मलाह गी ब्याह लाए दा होंदा। ते साढ़े खनूर जंदियां न, इत्थूं थुआढ़े कठुए तकर, कठुए दा खनूर, मलाह ने ट्रक भरियै राशन घर लेंदा ऐ, उन्नै बेचना तुं'दा राशन जाइयै। ते तुस सोचने मलाह ने पार टपाई ना, संक्रांति ब्याह लाए दा, फिर संडे गी ब्याह लाए दा ऐ, उसी बी शैल बंडा बुंडा चारना संडे गी, उन्नै पार टपाना। होर पता नहीं किसी किसी ब्याह लाए दा ऐ। गवा दी सेवा नहीं करनी, जिस गौ ने तुसेंगी बेतरनी नदी पार टपानी ऐ। संडे गी। कैसा कलयुग, उल्टी चक्की घुमा दी ऐ खोपड़ी। संडे ने पार टपाना ऐ ते संडे गी ब्याह लाओ। तुस गौ रक्खो घर, गौ दे रोम रोम बिच देवता वास करदे न। जेह्ड़ा गौ सेवा करी लैंदा, ओह् जमदूते दे दर्शन करदा ही नहीं। जरूरी नहीं कि तुस दरिया च न्हा के जाओ ते उत्थै जाइयै ब्याह लागे ते उन्नै तुसेंगी पार टपाना। थुआढ़े घर दे लागै कोई अगर गरीब रौंह्दा ऐ ना, एह् बी जरूरी नहीं तुसें संक्रांति आह्ले दिन गै आटा देगे उसी। जे कोई अच्छे दिन, मतलब उं'दे दिन अच्छे नेईं चला दे, नेईं उं'दा चुल्हा चौका चला दा, जेकर उं'दा डंग टपाई ओड़दे ओ ते तुसेंगी बाजार उत्थै खनूर जाने दी लोड़ कोई नहीं ऐ। थुआढ़ा तां गुआंढी गै थुआढ़ा बेड़ा पार करी ओड़दा ऐ, ओह् मलाह तुसेंगी उत्थै नहीं लब्भना चाहिए। पर अज्ज रवाज बने दा, रज्जे गी रजाना ऐ, जेह्ड़ा भुक्खा भाएं गरीब बेचारा तड़फा दा, ओह्दे बिच दरिद्री नारायण नजर नहीं औंदा। मैं ते आखा दा, कदें तुस ओह्दा डंग टपाई ओड़ो, तुं'दी साल भर दी संक्रांतियें दा मलाह दा कीते दा दान उस ब्राह्मण गी इक बारी दित्ते दा सफल होई जा। पर इन्नी कदें सोच बने ना। मैं सुद्धा चलाना, लोक पता नहीं सुनदे नेईं सुनदे, पर अमां एह्कड़ी वीडियो कुतै जे खनूर आह्ले मलाह ने सुनी लेई ना, उन्नै आखना, "एह् ऐ मेरी रोजी रोटी टंग अड़ा दा, एह्दे आह्ला पैह्लें राम नाम सत करो।" पर गल्ल बात एह् ऐ कि एह् साढ़ी एह् गल्ल इन्नी बनदी नेईं, इन्नी सोच नेईं बनदी ऐ। देखो देखी अस चलने आं। अज्ज नंद दे घर खूब बधाइयां गा दे न पूरे गोकुल वासियां। नंद दे घर आइयै आखा दियां न, लला की सुन के मैं आई जशोदा मैया, दे दे बधाई, दे दे बधाई मैया, दे दे बधाई, दे दे बधाई मैया, दे दे बधाई। लल्ला की, लल्ला की, मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई, दे दे बधाई मैया, दे दे बधाई। कान्हा की, लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। हरि बोल। कोई बधाई लैना चांह्दा जशोदा मां कोला? बोलो, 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 गोकुल वासी दे आए दे बधाई लैने। तुं'दे कु'न कु'न लैना चांह्दा ऐ? अपनी अपनी झोली अड्डनी पौनी और नच्चियै, इ'यां थोड़े बधाई थ्होंदी ऐ। बधाई इ'यां थ्होई जंदी ऐ। साढ़े ओह् आंदे, जेह्ड़ी औंदी ऐ बधाई, में आई बधाई लैन, आ कोठे ते मोर, साला बाद होवे मुंडा होर। ओह् बधाई मंगने औंदी ते उसी बेचारी किन्ना नच्चना पौंदा ऐ, बगैर नच्चे ते बधाई नेईं थ्होंदी। जिन्नै लैनी ऐ ते नच्ची हाजरी लगानी पौनी ऐ। कु'न कु'न त्यार ऐ? वन, टू, थ्री। लल्ला की मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लाला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई। ओ दे दे बधाई मैया, दे दे बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई। मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे। बोलिए बांके बिहारी लाल की। इत्थों पता लग्गेआ ऐ भई कुसै दे घर जागत होऐ ते कुसी कुसी खुशी होंदी ऐ। एह् जेह्ड़ियां भैनां उट्ठियां ना, इ'नेंगी खुशी ऐ, अगर पड़ोस बिच बी होई जाग। ते जेह्ड़ियां कृष्ण दे जन्म उत्सव दे बिच निं उट्ठा दियां, ओह् उ'नेंगी खुशी निं आवा दी। ओह् कुसै दा जागत दिक्खियै किन्नी खुशी होग भला, उं'दा ते मूंह चढ़ना चढ़ना। इत्थूं लभदी चेह्रे दी पछान। हैं? इत्थूं पछान होंदी ऐ। जेह्ड़ी कृष्ण दी जन्म उत्सव दी बधाई जशोदा कोला नेईं मंगा दी, उसी खुशी निं मिला दी, ओह् पड़ोसियें दा जागत होग, उसी किन्नी खुशी होनी ऐ। हून पता लग्गना, चेह्रे दी पछान इत्थूं होंदी ऐ, बल्लें बल्लें। हां, तो चलो भाई, जिन्ने बधाई लैने आह्ले न, जशोदा मैया ने इ'नें देई गै ओड़नी। जिंदा मूंह सुज्जे दा सुज्जेआ रवै, लड़दियां रौह्ने ने त्रिमुड़ियां। तो बजाओ, तुसें बी देगे बधाई, चिंता नेईं करो। जय हो। दब के बजाओ। हरि बोल। जय हो। क्या बात है, जय हो। टीका भी लूंगी मैया, बिंदिया भी लूंगी, टीका भी लूंगी मैया, बिंदिया भी लूंगी। टीका भी लूंगी मैया, बिंदिया भी लूंगी, टीका भी लूंगी मैया, बिंदिया भी लूंगी। और रेशम की, रेशम की, रेशम की लूंगी रजाई, जशोदा मैया दे दे बधाई। रेशम की लूंगी रजाई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई, दे दे बधाई मैया, दे दे बधाई। मोहना के, कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। हरि बोल, क्या बात है। हरि बोल। जय हो। साड़ी भी लूंगी मैया, लहंगा भी लूंगी। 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 सुनो, गोपी कह रही है, अपने लिए साड़ी भी लूंगी और लहंगा भी लूंगी। मेरे श्रीमान जी भी हैं, मेरे पति देवता भी हैं, उनके लिए भी तो कुछ लेना है। यशोदा कहती है, उनके लिए क्या लेना है? बोल, बोल, जो तुझे लेना है। खाली अपनी फिकर नहीं, अपने घर आह्ले दी भी फिकर ऐ। तू अपने लिए मंगा दी। साड़ी भी लूंगी मैया, लहंगा भी लूंगी। साड़ी भी लूंगी मैया, लहंगा भी लूंगी। धोती भी लूंगी मैया, कुर्ता भी लूंगी। धोती भी लूंगी मैया, कुर्ता भी लूंगी। हाँ, धोती भी लूंगी मैया, कुर्ता भी लूंगी। धोती भी लूंगी मैया, कुर्ता भी लूंगी। पगड़ी की, पगड़ी की होगी चढ़ाई, जशोदा मैया दे दे बधाई। पगड़ी की होगी चढ़ाई, जशोदा मैया दे दो बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दो बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दो बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दो बधाई। हरि बोल। जय हो। हरवा भी लूंगी मैया, चूड़ी भी लूंगी। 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 और कंगना भी लूंगी मैया, बिंदिया भी लूंगी। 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 लहंगे की दे दे सिलाई, जशोदा मैया दे दे बधाई। लहंगे की दे दे सिलाई, जशोदा मैया दे दो बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दो बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई। मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दो बधाई। मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दो बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दो बधाई। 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 बोलिए बाल कृष्ण लाल की। दो बधाई। इ'नें बच्चें लेई ताली बजाओ जोरियै, बच्चें लेई ताली बजाओ। दिक्खो, भगवान दे जन्म दी खुशी दी जिन्नी बधाई, जन्म दी जिन्नी खुशी छोटे बच्चें गी ऐ ना, आहा, उ'न्नै नच्ची नच्चियै दिक्खो ना, गल्लां इ'यां लाल करी ओड़ियां टमाटरां दे। बच्चा निक्का जेहा, किन्नी खुशी होई उसी। ते तुसें चाय पी, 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 बिच दम गै निं रेह् दा। इ'यां फुक्कड़ बने दे, इ'यां। थोड़ा थोड़ा के परिश्रम भी करे करे, एह् नेईं ते जिंद खराब होई जानी। थोड़ा बहुता पसीना जरूर कड्ढना, नेईं तां एह् इ'यां गै खाल्ली हवा भरोची दी बिच, इ'यां गुबारें च हवा भरोची, पता निं कोलै निकली जानी ऐ। हून दिक्खो, बचारी इ'यां सैह् सैह् होई ऐ। पर एह् बच्चे ने इन्ना जोरियै नच्चेआ, निक्का जेहा बच्चा, आहा। इक बारी परतियै ताली बजाओ इ'नें बच्चें लेई। बहुत अच्छा। दिक्खो, भगवान दे जन्म दी खुशी जिन्नी बच्चें गी, बच्चे दे दिल दे बिच कोई शर्म नहीं होंदी। बच्चे मन के सच्चे, इ'नें कोई शर्म नहीं ऐ भाई, अस नचगे, कोई दिक्खोग। हां, एह् दिल दे बड़े सच्चे होंदे न और एह् पूरे महात्मा होंदे, पूरे महात्मा न। अमां 60 कोला उप्पर जेह्ड़ा टप्पी जंदा, ओह् बी महात्मा होंदे। इत्थै सब महात्मा बैठे दे। ते बच्चे तो बिल्कुल ऑलरेडी महात्मा होंदे। हुन साढ़े च इक महात्मा धमियाल दा आए न। एह् महात्मा जी घ्रिस्त विच रौंह्दे होई बी महात्मा न, नौकरी करदे होई बी महात्मा, और जित्थै कुतै कथा बगैरा होंदी, उत्थै गै पुज्जे दे होंदे। जित्थै कथा नेईं होंदी, उत्थै अपनी जेबा दा पैसे खर्चियै कथा करवाई ओड़दे। रौह्ने आह्ले धमियाल दे न ते ड्यूटी इंदी ठेह् डैम उप्पर ऐ, ते उत्थै जित्थै ड्यूटी ऐ हुन, इस कथा कोला पैह्ले पंजाब ऐ, पंजाब कोला पैह्ले उत्थै कथा चला दी। ते अपनी जेब बिच्चा पैसे इ'नें खर्चियै पूरा सप्ताह कराई ओड़ेआ उत्थै। हां, दित्ते होने कुसै बी थोड़े बहुते, कोई ग्रां आह्ले बी, जेह्ड़े जिन्नी कोई कुसै दी समर्थ ऐ हा, उत्थै घर गै कोई 15-20 लब्भे मी सारे, 20-25 होङन। मंगे ने कुसै कोला, है निं, जे कोई देई गेआ कोई 500, 1100, 2100 कोई देई गेआ होग ते लेई लेआ होग। ते बाकी ने सारे पैसे अपनी जेब चा खर्चे और कथा करवाई। जित्थै कथा होंदी उत्थै ञ्याणे लेइयै कोई हनुमान चालीसे, दुर्गा चालीसे, जां कोई सुंदरकांड, जां कोई कताबां ऐसियां लेई जंदे कि इत्थै बच्चें गी बंडी ओड़ेओ मेरी तरफा। घ्रिस्ती बिच रौंह्दे होई नौकरी लग्गी दी ऐ, पर पैसे इन्ने बचांदे जिन्ने कन्नै घर चलदा, रसोऽ चलदी ऐ, बाकी ओह् पैसे दान पुन्न करी ओड़दे। मेरे लेई इक माला लेई औंदे, आखदे, "फेरो।" ते जागतें लेई चलीसे, कताबां एह् लेई आई जंदे। अज्ज इंदा पता कोई निं पिया आना। इ'नेंगी शायद टपला लग्गी होना, एह् कृष्ण जन्म आह्ला दिन जरूर पुज्जे दे होंदे, लाग्गै लाग्गै कथा होऐ ते जरूर पुज्जे दे होंदे। दान पुन्न करदे न, अपना जीवन सफल बना दे, अगला लोक दा सुधार करा दे। तो दान करने कन्नै कल्याण होंदा। टब्बरदार न, बेटी ब्याही दित्ती दी, बेटा इक ऐ, पढ़ा दा ऐ और नौकरी लग्गी दी। जिस पिंड कथा कुतै नेईं होऐ, अपनी तरफा पैसे खर्चियै कथा करवाई ओड़दे। तुसें कुसै ने करवानी होग ते महात्मा होरें गी आखेओ, भाई जित्थै कुतै लग्गो भाई इत्थै कथा नेईं होई दी ऐ, घर निं कि कुतै पिंड बिच सारें दी सांझी करवाई ओड़नी। ते तुस इ'नेंगी आखेओ कि पैसे जेबां खर्चियै करी ओड़दे। हां। जरूरी नेईं कि जेह्ड़े ओह् श्री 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 1008 महामंडलेश्वर होन, जेह्ड़े धर्म दे नाम पर खाली दुनिया गी ठग्गा दे होन, उ'ऐ महात्मा होंदे। घ्रिस्ती बिच्चा बी कोई अच्छा स्वभाव दा कोई निकली जा, ओह् महात्मा गै होंदा। तुस जेह्ड़े इत्थै सलवार कुर्ते च बैठी दियां जां पिच्छै पैंट कमीज च जां पजामे कुर्ते च, होई सकदा तुं'दे बिच बी कोई महात्मा होऐ, मेरी तुं'दे कन्नै बाकफी नेईं होऐ, इं'दे कन्नै बाकफी, इस करी में चर्चा करी ओड़ी। थुआड़े अंदर बी कोई ओह् जेहा स्वभाव होऐ, इस नेचर दा कोई महात्मा इत्थै गै बैठे दे न। महात्मा कुसी आखदे? जेह्दी महान आत्मा होऐ, जेह्ड़ा कोई अच्छे कर्म करै, अपने धर्म लेई किश करै, ते ओह् महान आत्मा होंदी। हुन दिक्खो, डोल गै आए ते इ'नेंगी पता कथा चला दी, डोल गै आए ते पिच्छे पिच्छे जाइयै पब्लिक च बैठी गे। में दिक्खी लेदा हा, पर में सोचेआ कि जिसलै प्रसंग जेह्ड़ा मुकदा ऐ, फिर में इ'नेंगी बुलाना। पर इ'नें दिक्खी लेआ कि हुन थोह्ड़ा इं'दा प्रसंग ठंडा पेआ ऐ, बिच थोह्ड़ा नाच गान लेई पेआ, हुन उत्सव मनान लगे ते चलो में जो लेआंदे दा ओह् भेंट करी आवां। तो जोरदार थुआड़ी ताड़ियें कन्नै तुसें स्वागत करना चाहिदा। इ'यै नेह् ग्राएं दे बिच अगर घ्रिस्त बिच रौंह्दे महात्मा निकली जान ते साढ़े समाज दा कल्याण होई जंदा ऐ। बोलो श्री राम जय राम, बाल कृष्ण लाल की। अज्ज मेरा मन बड़ा खुश होया। इ'यां होया कि भगवान ने बूह्टा लाया हा मेरे हत्थें, ते अज्ज मेरे परिवार गित्तै बूह्टा लग्गा। अ'ऊं एह् सुखना करना, हे भगवान, एह् बूह्टा हरा भरा र'वै, सदा सदा होन इत्थै, सदा सदा। महाराज, पैह्ला सुभाऽ कीता हा, किरपा ही भगवान दी। ते बड़े चिरे होई गेआ, तौल तौली होई गेआ। कुत्थै जाना? बड़े खुश आं, साढ़े परिवार दा, केह्ड़े गोत्र दा? बिशक गोत्र दा। जेह्ड़े राम दे गुरु हे, उं'दे बिच्चा अस सरहंदिये। ते भगवान ने साढ़े पर किरपा कीती ते साढ़े वास्तै सुभाऽ कराया ते बूह्टा लाया ते अज्ज बड़े चिरे फल होआ। साढ़े बच्चे ऐसे ऐसे साढ़े मुलाजम जम्मन जेह्ड़े सुभाऽ रज्जिया करान। हैं? अज्ज साढ़ा मन खुश होआ। ते अज्ज उं'दे शुक्र शुक्र। बधाइयां देना अपने भतीजे गी, युवा जि'नें पक्का प्रोग्राम कीता, बदल बड़े चढ़े बरताले बच्चो, बरेआ कोई नहीं। अज्ज पढ़ाइयै दस्सेआ, कि ओह् मेरी आह्ला लेखा, जि'यां मीरा ने अपना गुरु सवाल कीता हा, भाई, गुरु औग जरूर, मिगी घर आइयै दर्शन देगे। भाई, सिफत कीता, सुनेआ हा, पर मेरे दिलै च यकीन नहीं पौंदी। इ'यां बदल बड़े बड़े चढ़े दे, गरजे बड़े, बखैर बी नहीं ऐ, चली जा। अज्ज मेरा मन खुश होया भाई, अज्ज मेरा मन खुश होया बरखा बरी। बड़ा खुश होया अज्ज मेरा। हैं? ते नच्चने दी गल्ल करने, जिन्ना में नच्चेआ ना, इन्ना कोई नचदा शरीर नहीं। मेरी उम्र इसलै 92 साल। नहीं, थुआढ़ा अंदर दा दिल नच्चा दा ऐ। नच्चा दा बेहियै नच्चना, उत्थै बैठे दे अंदर नच्चा ना। तुस इत्थूं सोच लाई सकदे ओ, बाबे हुंदी गल्ल सुनियै इत्थूं तुस अनुमान लगाई सकदे ओ, जिस कुल दे विच चंगे कम्म होन, एह् हुन वृद्ध होई गेदे, इ'नेंगी किन्नी खुशी होई ऐ। और जिस कुल दे विच कोई सप्ताह होन, ओह् जेह्ड़े पितर चली गेदे न, उ'नेंगी किन्नी खुशी मिलदी होग। साढ़े कुल दे विच कोई ना कोई ऐ जेह्ड़ा धर्म कर्म करने लेई जागेआ। दिक्खो, इक पितर लोक ऐ, पितर लोक दे विच साढ़े पितर जंदे न। पितर लोक केह्ड़ा होंदा? स्वर्ग नरक कोला जिसलै उप्पर टप्पी जाओ, पितर लोक ऐ, मतलब उ'नेंगी मोक्ष नहीं मिलेआ। ओह् पितर जेह्ड़े न, परमात्मा विच अजें लीन नहीं होए, मुक्ति नहीं उ'नेंगी मिली, ओह् वेटिंग लिस्ट विच न। जि'यां कोई टिकट कोई कढांदा ऐ, तो ओह् टिकट केईं बारी कन्फर्म नहीं होंदी, ओह् आखदे वेटिंग च ऐ, वेटिंग च ऐ लिस्ट। आई बी सकदी ऐ, नेईं बी I सकदी ऐ। तो साढ़े जेह्ड़े पितर न, ओह् पितर लोक दे विच वेटिंग लिस्ट विच होंदे। जिस वेले उं'दे कुल दे विच कोई संत, कोई महात्मा, कोई दानी, कोई ज्ञानी जागी जंदा, ते ओह् पितर फिर छाती ठोकियै आखदे, "हुन साढ़े कुल गी तारने आह्ला कोई ना कोई आई ऐ, साढ़ी टिकट कन्फर्म ऐ।" तो किन्नी खुशी मिलदी ऐ पितरें गी, जेह्ड़े इस लोक बिच्चा जिसलै चली जंदे, उ'नेंगी किन्नी खुशी मिलदी ऐ। हून बाबे कोला रौह्न निं होआ, 100 रपेआ आनियै बांडा कीता ऐ कि बदल ते बड़े आए, पर बरेआ कोई निं ऐ। ते में सोचेआ, एह् बी इ'यां तूफाना कन्नै उड्डरी जाना। हैं? तो दिक्खो, किन्नी खुशी होंदी जिसलै कुल दे बिच कार्य होंदे, बजुर्गें गी खुशी होंदी, जेह्ड़े चली गेदे उ'नेंगी बी खुशी होंदी। फिर पितरें दी जिसलै किरपा होंदी ते सुक्के दे बगीचे हरे होई जंदे न। हुन बाबा जी ने मैक बदोबदी पकड़ियै लेआ, हुन इ'नें किश बोले, इ'नें बोले बगैरा ते हुन रौह्ना निं ऐ। की वे परसों बी इ'नें आखेआ हा, में आखेआ चलो बाद च, बाद च मिगी चेता भुल्ली गेआ। चलो जे पितर खुश न, सुनी लैओ इं'दी, फिर में अगली चर्चा सनाना तुसेंगी। सनाना केह् ऐ, थुआढ़ी गल्ल में बड़ा पसंद करना। नलका बेह्ड़ै लग्गेआ, टुट्टी मरोड़ी दी, जे घड़े दा मूंह् परें होग ते घड़े च पानी पौग? नेईं पौंदा। ते जे पुट्ठा मारेआ पौग? बिल्कुल नेईं। नेईं पौंदा ना? नेईं। ते थुआढ़े जि'यां बाज जा दी ऐ, इन्ने सुनने आह्ले दी इ'यां जा, सनाने आह्ले दी ते सुनने आह्ले दी इक तार रलै ते फ्ही मजा आंदा। दिक्खो, गल्ल पता केह् ऐ, एह् ते हून भांडे ते आपूं गै सिद्धे करने पौने न। इंदर ने थोड़े, उ'न्नै ते बदल बरधाना ऐ। तेरे भांडे आखो मूंह् सिद्धा नेईं, तां ही सिक्खो। जिद्धरा बाज आवा दी ऐ, एह् अमृत बरसा दा, बड़े चिरें बरसेआ। एह् भगवान ने बरखा, अमृत बरखा बरी ऐ महाराज। जेह्ड़ी एह् कथा ना, ते अंदरों साफ करदी ऐ, जन्म जन्म दी भुक्ख टुट्टी जंदी। क्या बात। ते नशा शराब दा पियै बल्ला उतरी ना, जे भगवान दा नशा चढ़ी जा, ते एह्दा प्राण तक्कर नेईं उतरग, नेईं उतरदा एह्दा नशा। सुंदर, सुंदर। इक बारी चढ़ी जा इसी। ते में थोह्ड़े जेहा, हेलो। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवा ईश्वराय नमः। साकार गुरुदेव तस्मै। संतें के संग मन जोड़, तेरी अच्छी बनेगी। संतें के संग, बोल, संतें के संग संग जोड़, तेरी बनेगी। तेरी हंस, संतें के संग मन जोड़, ओ तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी, तेरी बिगड़ी बनेगी। अच्छी। ओ तेरी अच्छी बनेगी, ओ तेरी बिगड़ी बनेगी। मन संतों के संग मन जोड़, ओ तेरी अच्छी बनेगी। संगत के संग लाग रे, तेरी अच्छी, तेरी बिगड़ी बनेगी। ओ मन संतों दे संग मन जोड़, तेरी अच्छी बनेगी। ओ मन संतों के संग मन जोड़, तेरी अच्छी बनेगी। ओ तेरी बिगड़ी बनेगी, तेरी बिगड़ी बनेगी। बिगड़ी गई ऐ, भगवान कन्नै साढ़ी बिगड़ी ऐ। अब भगवान दा नाम लैंदे नहीं। ले पानी, पानी। ओ बल्ले, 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 बल्ले। जरा कल नेईं नुआ मेरे तू बुखार, नंद ते कल हा भांगड़ा मारने दा। वो केह् करना, मेरी किस्मत च निं ऐ। ते में बड़ा भांगड़ा मारे दा। थोड़े बोल बोलने आं, क्या कीता। संतों के संग मन जोड़, तेरी अच्छी बनेगी। ओ संत के मन संग जोड़, तेरी अच्छी बनेगी, तेरी बिगड़ी बनेगी, तेरी अच्छी बनेगी। गुरु चरणें दे विच चित्त जोड़, ओ तेरी अच्छी बनेगी। गुरु चरणों दे विच चित्त जोड़, तेरी अच्छी बनेगी। गुरु होंदे ने बड़े दयालु, दिंदे मुक्ति दा राही बता। गुरु होंदे ने बड़े दयालु, दिंदे मुक्ति दा राही बता। चित्त गुरु चरणां च जोड़, गुरु चित्त चरणां च जोड़, तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, तेरी बिगड़ी बनेगी। गुरु दिंदे ने काग दा हंस बना, गुरु दिंदे ने काग दा हंस बना, फिर चुग चुग मोतिये खा। गुरु चरणां च चित्त तू ते ला, ओ तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, ओ तेरी बिगड़ी बनेगी। बोल सच्चिदानंद भगवान की जय, बोल शास्त्री महाराज की जय, जय मेरे प्रतियानुआं दी जय। जिन मौजां बन्नियां न बिच परधाला दे बिच, हैं? ते सदा बन्नन, इ'यै जेह् लाल जम्मन मेरे परधाल दे बिच, नां परमात्मा दा उच्चा होऐ। बहुत लक्ख लक्ख बधाइयां तुसें सारेआं गी, हैं? ते बड़ेआं भागां आह्ले जेह्ड़े सतवाह् तुरी औंदे न, एह् बड़े नसीबां आह्ले होंदे न, हैं? बहुत नसीबें आह्ले न जेह्ड़े तुर सतवाह् बिच आंदे न। एह् भाई बड़े नसीबां वाले होंदे न। सत्संग करिए घड़ियां चार, उसदा होवे बेड़ा पार, हैं? गुरु फरमांदे न, इक दिन छड्डना एह् संसार, जेह्ड़े जांदे गुरु दी शरणी, उत्तम होंदी उन्हां दी करनी। ते में मता टैम निं साथी दा लैंदा, बस। बहुत अच्छा। देखो, इ'नेंगी हुन समझ पूरी ऐ, पर शरीर कमजोर ऐ। बुढ़ेपे च जिसलै तुसें बी पुज्जना ना, होश पूरी होनी ऐ। पर ओल्ले तोड़ी शरीर ने साथ नहीं देना। जीवन खत्म हुआ तो जीने का ढंग आया, जब शमा बुझ गई तो महफिल में रंग लाया। गाड़ी निकल गई तो घर से चला मुसाफिर, मायूस हाथ मलता वापिस बैरंग आया। जीवन खत्म हुआ तो जीने का ढंग आया, जद शमा बुझ गई तो महफिल में रंग लाया। जिसलै जिंदगी बीती जंदी, फिर बंदे गी समझ औंदी ऐ, पर टैमै सिर पता नहीं लगदा। एह् जुआनी दे नशे बिच जीव बड़ियां गलतियां करदा, फिर बुढ़ेपे बिच चेता औंदियां। पर जेह्ड़ा अपना बेला संभाली लैंदा, उसी पछताना नहीं पौंदा। इस करियै समें बड़ा अनमोल ऐ, एह् इ'यां गै निकली जाना साढ़े हत्थें दा। पता नहीं लग्गना कि अक्ख झमकदे कुसलै बीती जाना ऐ। इस करियै जेह्ड़े लोक समें दी कदर करदे, उ'नेंगी पछताना नहीं पौंदा। जीवन तेरा अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब मिला है फिर नहीं मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। एह् जीवन बड़ा अनमोल ऐ। तो बहुत अच्छा उ'नें अपने दिल दा भाव प्रकट कीता। आओ कथा गी अग्गें बधाचै। नंद दे घर खूब बधाइयां होआ दियां। सारे गोकुलवासी नंद दे घर बधाइयां देआ दे जाइयै। नंद दे घर अजें 7 दिन होए बधाइयां गांदे गांदे। ओह् पूतना कालकुट नां दा विष मली आई, कोई पहचानी नहीं सकेआ। ब्राह्मणी दा वेश बनाइयै आई, कालकुट नां दा जैह्र मलियै अपनी छाती गी। पूतना ने यशोदा गी बाजां मारियां। पूतना दा मतलब केह् होंदा? पूतना, जेह्दा अपना पुत्तर है नहीं, दूए दा दिक्खना चांह्दी नहीं, ओह् पूतना। जि'यां अपने बच्चे प्यारे न, इ'यां बाकी आह्लें बी प्यारे लग्गन, उं'दे बिच बी ओह् भगवान दी झलक मिलै। पर पूतना दा अपना कोई है नहीं ते बगाना उसी चंगा लगदा नहीं। इस करी ओह्दा नां पूतना। पूतना जैह्र मलियै गेई। कोई पूतना गी पहचानी नहीं सकेआ, लंबा जेहा झुंड कड्ढियै गेई, पर भगवान ते पहचानी लैंदे कि कु'न मेरा अपना, कु'न पराया, कु'न सुबुद्धि दा ऐ, सुमार्ग पर चलने आह्ला, और कु'न दुष्ट बुद्धि दा ऐ। एह् परमात्मा जानदा। हुन तुस इत्थै आइयै बैठे दे, में ते तुसें सारें गी परमात्मा दे भक्त गै समझा दा। पर ओह् ते मेरे कृष्ण गी पता ऐ कि वास्तव च मेरा कु'न ऐ। कु'न दिला दा मेरा नांऽ लैने आह्ला ऐ, ओह् परमात्मा जानदा ऐ। इ'यां गै पूतना गी कोई निं जानी सके, कृष्ण ने पूतना गी पहचानी लेआ। और जि'यां पूतना लागै आई, भगवान ने अपनी अक्खां बंद करी लेई, अक्खां खोलियां गै नेईं। पूतना ने आखेआ, "मी दे, में इसी आशीर्वाद देआं।" पूतना ने सोचेआ, कोई ब्राह्मणी आई ऐ, चलो आशीर्वाद लेई आखा दी ऐ। जि'यां पूतना गी जागत दित्ता यशोदा ने, पूतना ने ओह् जागत लैता ते अपने साड़ी दे पल्लू दा ओह्दी औड़ लेइयै उसी दुद्ध पलान लगी छाती दा, जैह्र मलियै गेदी अपनी छाती गी, तां कि एह् बच्चा जेह्ड़ा ऐ, जिसलै दुद्ध पीन लगग ते इसी दुद्ध पलांदे पलांदे इन्नै इ'यां मरी जाना, में पलने छोड़ी आई जाना। पर ओह् मरदा थोड़ी हा, ओह् बच्चा मरदा नहीं हा। ओह् भगवान ऐ साक्षात। जैह्र पींदे उ'नें अक्खां बंद करी लेइयां, पूतना दे दुद्ध दे रस्ते प्राण बी पीन लगे। पूतना ने अपना असली चेहरा सामनै लेआंदा, असली चेहरा सामनै लेआंदा। जिसलै राक्षसी चेहरा सामनै आया, भगवान ने फिर ओह्दे प्राण लैते। 18 किलोमीटर दा पूतना दा शरीर बनेआ, 18 किलोमीटर दा। ऐसी मायावी पूतना, भगवान ने ओह्दा अंत करी ओड़ेआ। इस गल्ल दा कुसै गी पता नेईं चलेआ। पूतना दे शरीर दा पोस्टमार्टम कीता, कुहाड़ियां तलवारां लेइयै ओह्दे टुकड़े टुकड़े करियै इक चिता बनाई। जि'यां ओह्दा संस्कार कीता, ओह्दे शरीर दे बिच्चा ऐसी सुगंध निकली, पूरी गोकुल नगरी सुगंधित होई। परीक्षित आखदे, गुरुदेव, पूतना लोकबालघ्नी राक्षसी रुधिराशना, जिज्ञास्यापि हरेः सत्वं दत्त्वा पशुदतिम्। एह् पूतना जेह्ड़ी बाल घातनी ऐ, बच्चे दी हत्या करने आह्ली, फिर इक रक्तपान करने आह्ली, एह्दी डैड बाडी बिच्चा सुगंध की आई? आखले भगवान ने एह्दा स्पर्श करी लेआ और इसी सदगति देई ओड़ी, जेह्ड़ी गति भगवान ने यशोदा देवकी देनी, उ'ऐ केह्ड़ी गति पूतना गी दित्ती। ओह् आखदे, जैह्र पलाने आह्ली बी भगवान गति देआ दा। आखले जेह्ड़ी पूतना ही ना, एह् पूतना राजे बलि दी कुड़ी ही। और राजे बलि गी जिस वेले बामन भगवान गे, बामन रूप धारण करियै गे, राजे बलि गी ठग्गी लेआ। जिसलै गली बिच भगवान निकला दे, सोची लेई, इन्ना सुंदर बालक कदें मेरा होऐ, में छाती दा दुद्ध पलां। पर जिसलै भगवान ने राजे बलि गी ठग्गी लेआ, पूतना गी पता चलेआ कि मेरे प्यो गी ठग्गने आह्ला ओह् निक्का बालक ऐ, जिसी में दुद्ध पलाने लेई सोचा ही, कदें सोची लेई, कदें मेरा बस चलै, उसी जैह्र पलाइयै मारी ओड़ां। दो भाव मनै च आए, तां भगवान ने दोए ओह्दियां भावनां पूरियां करी लेइयां। दुद्ध बी पलाई बैठी, जैह्र बी पला दी ऐ। पर भगवान ने सोचेआ, इन्नै पता नहीं अज्ज धोड़ी किन्ने बच्चे दी हत्या कीती दी होनी। भगवान ने उसदा अंत करियै उसी सदगति देई ओड़ी कि दुद्ध पलाना मां दा कम्म ऐ। इन्नै जेह्ड़ा कम्म कीता, एह् मां आह्ला कीता, पर त्रै जन्म पैह्लें एह्दे अंदर भावना बी मां जैसी। इस करियै भगवान ने उसी तारी ओड़ेआ। शुकदेव मुनि आखदे, राजन, ऐसे न कृष्ण भगवान, जेह्ड़ी जैह्र पलाने दी भावना लेई आई, भगवान ने उसी बी सदगति देई ओड़ी। फिर कु'न ऐ ऐसा जेह्ड़ा उस भगवान दी शरण ग्रहण नहीं करोग? इन्ना दयालु ऐ परमात्मा कि इत्थै जैह्र पलाने आह्ले बी मुक्ति देआ दा ऐ। कृष्ण जैसा दयालु कुसै धर्म बिच तुसेंगी ऐसा भगवान निं लगा लब्भन, कुसै पंथ बिच निं लगा लब्भन, कुसै संप्रदाय च निं लगा लब्भन। एह् मात्र सनातन धर्म दा ऐसा परमात्मा ऐ जेह्ड़ा जैह्र पलाने आह्ले गी मुक्ति देआ दा। ओह् इन्ना दयालु कृपालु ऐ, केह् पता उन्नै केह्ड़ा गुण दिक्खियै रिझी जाना। परमात्मा अवगुण निं दिखदा ऐ, परमात्मा गुण दिखदा ऐ। जे ओह् अवगुण दिक्खन लगे ना, ते बंदा ते है गै अवगुणें दी खान ऐ। परमात्मा गुण दिखदा ऐ। पता निं केह्ड़ा गुण दिक्खियै परमात्मा ने साढ़ा कल्याण करी ओड़ना ऐ। ना जाने कौन से गुण पर दया निधि रिझ जाते हैं। पता निं केह्ड़ा गुण कोई अच्छा जेह्ड़ा दिक्खियै भगवान ने तारी ओड़ना। इस करियै जीवन च कुछ चंगे कम्म करदे रौह्ना चाहिदा। जे चिड़ियें गी कोई चोग पांदे ओ ते पांदे रौह्ना चाहिदा। केह् पता उ'नें पंछियें दे बिच कुतै परमहंस बी I जा, कुतै हंस बी I जा। इ'यां गै कोई अतिथि आंदा ऐ, उसी घ्रिस्ती बिच्चा खाली निं मोड़चै। केह् पता कुतै परमात्मा बी थुआढ़ै फेरा पाई जा, उस गुण गी दिक्खियै थुआढ़ा दान जेह्ड़ा ऐ, उसी सफल करी ओड़ै। ओह्दी लीला बड़ी न्यारी ऐ। ना जाने किस रूप दे विच परमात्मा मिली जंदे न और कल्याण करी ओड़दे न। इस करी चंगे कम्म करदे रौह्ना चाहिदा। 7 दिन दे भगवान ने पूतना गी मारेआ, 21 दिनें दे भगवान होए, शकटासुर गी मारी। जि'यां सूतक बिच्चा हून निवृत्त होन लगे, 21 दिनें हून सूतक कोला निवृत्त होना हा, अभिषेक उत्सव होन लगा। यशोदा गी ते कृष्ण गी स्नान लगे करवान। कृष्ण गी स्नान करवाइयै इक बैल गड्डी खरेड़ी दी ही, टांगा जेहा, ते ओह्दे थल्लै कपड़ा बछाया इक गौली ने। सोच लेआ अंदरा में कृष्ण लेई कोई पोशाक लेई औनी ऐ पाने लेई। इक राक्षस आया, उस रेड़े जेह्दे उप्पर बौह्न लगा बैलगाड़ी दे उप्पर, कि इसी में थल्लै दबाइयै मारी ओड़ना ऐ, आपे में निकली जाना। और जि'यां उप्परा बौह्न गै लगा ते ओह् रेड़ा जेहा थल्लै लगा औन, भगवान थल्लै हसदे हसदे भगवान ने अपनी लत्त मारी थल्लेआ ते रेड़ा पुट्ठा करी ओड़ेआ। रेड़ा थल्लै डिग्गी पेआ, राक्षस थल्लै आई गेआ ते रेड़ा ओह्दे उप्पर, राक्षस दे प्राण निकली गे। 21 दिनें दे कृष्ण ते इस लीला गी दिक्खियै सारे सोचे पेई गे भी राक्षस मरेआ कि'यां, रेड़ा पुट्ठा कि'यां होआ, कोई तूफान नेईं चलेआ, कोई दूआ त्रीया इत्थै कोई है नेईं। सारे परेशान हे। इक निक्का जेहा जागत हा, होना कोई 3-4 ब'रे दा। जिसलै उत्थै रौला पेआ, भई एह् केह् होई गेआ, कि'यां डिग्गेआ? तो जागत आखा दा, भई कृष्ण ने, एह् जिसलै राक्षस मेरे सामनै एह् उप्पर बौह्न लगा, एह्दे उप्पर, बैलगाड़ी उप्पर, तो थल्लेआ कृष्ण ने पैर मारेआ, थल्लेआ उन्नै लत्त दी मारी और रेड़ा पुट्ठा होई गेआ। ओह् जेह्ड़ियां गोकल दियां मातां उसी गालियां देन, आखन लगे, "दारी के।" एह् ब्रजवासी बड़ी मिट्ठी गाल ऐ, "दारी के।" ओह् निक्का जेहा 21 दिनें दा कृष्ण, ओह् लत्त मारियै रेड़ा पुट्ठा करी सकदा ऐ? ब्रजवासियें गल्ल मनोआ दी नेईं, मनोआ दी असें बी नेईं ऐ। पर अमा भगवान ने एह् लीला कीती, दिक्खी कु'न्नै? ओह् निक्के जेह् बच्चे ने। ओह् सुद्धा रौला पा, पर ओह्दी सुनै कोई नेईं। ओह्दी मोए सुना दा कोई, आखन लगे इ'यां शताई होए दा ऐ। भगवान दी लीला मतियां सारियां बच्चे दिक्खियां। अज्ज भगवान 21 दिनें दे दो राक्षस मारी ओड़दे। जिसलै भगवान 6 म्हीने दे होए, इक तृणाव्रत नां दा राक्षस आया। तृणाव्रत ओह् जेह्ड़ा गोल गोल तूफान औंदा ऐ गर्मी दे दिनें, थुआढ़ा केह् बोलदे उसी, भूतनू जां बलैना? भूतनू, तुं'दे भूतनू बोलदे ना, बलैना केह् बोलदे? भूतनू। बलैना गै ना। इद्धर नगरी आह्ले पासै बलैना, भूतनू बोलदे न। ते इद्धर बलैना बोलदे न मेरे ख्याल। ते पंजाब च उसी बोलदे बाह् बरोला। साढ़े खनूर च जे आखे ना बलैना आया ते उ'नें निं पता लगदा, उ'नें आखेआ बलूना आया। उसी बलूना बोलदे। ओह् बलूना दा रूप लेइयै, बलैने दा रूप, में तुं'दी भाशा च बोलां, बड़ा तगड़ा बलैना आया, औने आह्ला हून बस अग्गें नेईं। गर्मियें दिनें औंदा ओह् बड़ा रूप लेइयै इ'यां, इ'यां। अस निक्के निक्के ते बुड्ढे आखदे हे, बजुर्ग आखदे भई एह् भूत आया ऐ। अस सोचदे हवा ते एह् केह्ड़ा भूत ऐ? पर जिसलै भागवत पढ़ेआ, फ्ही पता चलेआ भई एह् वाकया भूत गै होंदा ऐ। ओह् बलैने दा रूप लेइयै कु'न आया? तृणावर्त नां दा राक्षस। यशोदा मां अपने बेह्ड़े च बैठी दी, धुप्प सेका दी। भगवान दा जन्म केह्ड़ा म्हीना होआ? भाद्रो म्हीना। ते धुप्पां जिसलै आइयां, उस बेल्लै चला दा हा माघ म्हीना, मतलब कृष्ण उसलै 6 म्हीने दे होई गेदे हे। भाद्रो दे बाद केह्ड़ा होंदा? अस्सू दे बाद, कत्ते बाद, मघेरै बाद, पोह् दे बाद, माघ। एह्दा मतलब तुसेंगी पता ऐ। में केईं जगह पुच्छना, भाद्रो बाद केह् होंदा, ते केइयें गी पता ही नेईं। बस उ'नें एह् पता, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, एह्कड़े म्हीने दा पता है नेईं, पर एह् पता रक्खना चाहिदा। देसी तिथियां, देसी म्हीने और म्हीने दे दो पक्ष चेता रक्खने चाहिदे। 15 तिथियां कृष्णा पक्ष दियां, 15 तिथियां शुक्ला पक्ष दियां। फिर बच्चे दा किस पक्ष बिच, किस म्हीने दे केह्ड़े पक्ष बिच केह्ड़ी तिथि जन्म होआ, जेह्ड़ी मां एह् चेता रखदी ऐ, ओह् बच्चे दा जन्मदिन स्हेई तिथि अनुसार बनांदी ऐ। जेह्ड़ियां न जनवरी, फरवरी, मार्च कन्नै चलने आह्लियां, उं'दे चुल्ल कुतै ते फूकां कुतै, बच्चे दा जन्मदिन कुतै आंदा और ओह् कुतै जन्मदिन बना दियां, ओह्दा लाभ बच्चे गी 5% बी निं मिलदा ऐ। मिलै कि'यां? मिलदा तां ऐ जे घर कोई उस तिथि बिच बी, चलो, अंग्रेजी तिथ उप्पर बी कोई घर च हवन कराई लैओ, कोई पंत गी सद्दियै शांति पाठ करवाओ, कोई स्वास्ति वाचन पढ़ै, कोई कन्या पूजन दान पुन्न कोई करै ते लाभ मिलदा ऐ। ते जेकर खाली केक लेइयै, कट्टियै, फूक मारियै, बत्तियां बुझाइयै खाली हैप्पी बर्थडे टू यू करा देओ ते ओह् अनिष्ट गै होंदा ऐ, ओह् शुभ निं होंदा। फूक मारियै दिया कदें निं बुझांदे, बुझाना नेईं चाहिदा। और साढ़ा जन्मदिन होंदा ते बच्चे गी आपे आखदे, "मार फूक, बुझा बत्ती।" और फिर बाकी आह्ले आखदे, "हैप्पी बर्थडे टू यू।" और टोपी केह्ड़ी पुआई दी होंदी सी, ओह् जेह्ड़ी आइसक्रीम आह्ली इ'यां, उसी बोलदे पोलो टोपी। स्हेई नांऽ ओह्दा जोकर टोपी। बच्चे गी बनाया जोकर, फ्ही उ'ऐ टोपी ओह्दे बाबे गी पुआई, उसी बनाया जोकर। ते कम्म कराया जोकरें आह्ला। साढ़े बत्ती कोलै बुझांदे न, जेल्लै कोई मरी जंदा, ओह्दा जेह्ड़ा कोई कर्म होंदा, फिर ओह् दिया ज्यादा लंबी देर धोड़ी नेईं जगांदे, उसी बुझाई ओड़ना चाहिदा। जेल्लै पिंड पानी बट्टी ओड़ेआ ओह्दा, फिर दिया बुझाई ओड़ो। शुभ कर्म कोई बी होऐ, ओह्दे च दीप, दिक्खो हून साढ़े भागवत दी कथा होआ दी, 7 दिन दी अखंड ज्योति चला दी ऐ। घर च कोई बी मंगलिक कार्य होंदा, पंडित पैह्लें दीप ज्योति जलांदे। और जन्मदिन साढ़े उल्टा क्यों बना दे आं? नेईं रंगेजी दी केह् पुट्ठ चढ़ी गेदी कि जे अस ओह्कड़ा हैप्पी बर्थडे टू यू नेईं करगे तां जागता दा जन्मदिन नेईं होना भला? पर किन्ना अनिष्ट करा दे आं कि भई अस देसी तरीकां भुल्लियै, देसी रीति रिवाज भुल्लियै, देसी तरीके भुल्लियै और वैस्टर्न गी अपनान लगे, ओह्दी बजह कन्नै सर्वनाश होन लगा। फिर चलो केक कट्टेआ ते खरा, ओह् लेइयै इक दूए दे मूंह गी होली मला दे। हैं? ओह् केक दी जेह्ड़ी उप्पर क्रीम जेही इक दूए दे मूंहै होली। चलो ओह् बी तुसें कीता, अपने धोड़ी अंदर धोड़ी सीमित रक्खो। फिर ओह्दी सैल्फियां लेइयै फेसबुक पर पा दे भई असें कीता एह् जोकरें आह्ला कम्म, ते तुस बी इ'यै केह्ड़ा कम्म करेओ। उसी दिक्खी दिक्खी लोक इ'यां गै करा दे भई जन्मदिन ते इ'यां बनदा ऐ। ओह् भाई खाने आह्ली चीज खाओ उसी। में ते आखा दा बच्चे दा देसी तिथि दे अनुसार जन्मदिन बनाओ, अगर कथा सुनेआ दे तुस। अस राम और कृष्ण गी मन्नने आह्ले आं। राम दा जन्म उत्सव कदूं होंदा ऐ? कदूं होंदा? केह्ड़ी तरीक च होंदा ऐ? अंग्रेजी दी केह्ड़ी तरीक ऐ? एह् निं पता होना। तिथि केह्ड़ी ऐ? रामनौमी। आने आह्ला नरातें दा बाद च रामनौमी, चैत्र म्हीने दी नौमी च भगवान, त्रेता च भगवान आए हे। अज्ज धोड़ी ओह्दी रामनौमी मना दे अस। भगवान कृष्ण द्वापर च आए हे, अज्ज धोड़ी ओह्दी कृष्ण जन्माष्टमी मना दे अस। ते अपने आह्ले कृष्ण दा सत्यानाश क्यों करा दे तुस? में एह् पुच्छना चाह दा। अपने आह्ले बच्चे दी बी तिथि चेता रक्खो और उस तिथि दे बिच, अजकल मोबाइल बिच्चा सब किश मिली जंदा ऐ, नेईं पता चलदा, कुसै पंडित गी पुच्छो, देसी तिथि दे अनुसार साढ़े बच्चे दा जन्मदिन कदूं ऐ। उस दिन घर च पंडित गी बुलाओ, कोई हवन कराओ, कोई पूड़ियां चने बनाओ, बच्चें गी बंडी ओड़ो, बड्डा जग भंडारा करी ओड़ो, गौशाला बिच जाइयै कोई सेवा करवाई ओड़ो, कोई गरीबें दे बच्चें गी कोई वस्त्र, अन्न, धन कुछ दान करवाई ओड़ो बच्चे कोला, तो दान करने कन्नै कल्याण होंदा ऐ। नंद दे कृष्ण दा जन्म होया और नंद ने खूब दान कीता। अज्ज त्रिया ग्रह आई ऐ बड़ा भारी। यशोदा ने गोदी च कृष्ण गी लैते दा, अपना दुद्ध पला दी ही। एह् तृणावर्त बड़ा तेज तूफान दा रूप बनाइयै आया, ओह् बलैने दा रूप बनाइयै। यशोदा ने गोदी बिच कृष्ण गी लैते दा, यशोदा दियां लत्तां थक्कन लगी पेइयां, क्योंकि भगवान ने सोचेआ, "में बोलदा ते है नहीं, यशोदा ने मिगी छड्डना बी नहीं। में यशोदा गी कि'यां आखां कि एह् मामा तृणावर्त आवा दा और में मिलना एह्दे कन्नै, कि मिगी थल्लै छड्डो ते गल्ल बननी ऐ।" तो भगवान ने अपना वजन बधाना शुरू कीता, त्रैलोकी दा भार यशोदा दी गोदी च पेआ। यशोदा ने दिक्खेआ भई एह् बच्चा हून में गोदी च लेइयै दुद्ध पलान लगी ही ते मेरियां ते लत्तां थक्की गेइयां। पर यशोदा ने सोचेआ कि हून कृष्ण ते 6 म्हीने दा होई गेआ ऐ, हैं? कम से कम 6 म्हीने दा होई गेआ, 2-3 किलो दुद्ध बी पी लैंदा। इ'यां करदियां ना माता, कोडर करदियां जिसलै बच्चे दे, किन्ने सालें दा होआ? ठुड्ड टुक्के, इक ही भामें खुरक होई होग, इ'यां उन्नै कीता, "हां, 3 सालें दा।" उन्नै सोचेआ कि नेईं, जे बच्चा तुं'दा 3 दा, तो सिद्धे बोलो, केह् होआ दा? "जाको राखे साइयां मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके, जो जग बैरी होए।" पर में कदें कताबें नहीं पढ़ेआ कि माऊ ने कदें पुत्तरै दी डेट दस्सनी होऐ जां उम्र दस्सनी होऐ, किन्ने सालें दा होऐ, ते ओह् इ'यां करियै सना, "हां, 3 सालें दा होई गेआ।" कदें नहीं पढ़ेआ कुतै। पर एह् मातें दा पता नहीं, कोई इक बक्खरा पंथ ऐ, ओह् हल्ली मिगी ओह्दी पोथी लब्भी नहीं कुतै। ओह् केह्ड़ी कताब ऐ? इक दूए दी देखो देखी बड़ा करदियां न। चलो, इं'दे आह्ला जेह्ड़ा शास्त्र ऐ, कुतै पढ़गे, बेह्ल लग्गो। हून ते सप्ताहें दा नहीं बेह्ल लगदी, कुतै बेह्ल लग्गो ते में पढ़गा भई, एह् कुत्थै लिखे दा जेह्ड़ा कोई डेट बी दस्सनी। 3 सालें दा होआ, इ'यां नहीं बोलना, कोडर होई जंदा। भाई, जे परमात्मा ने ओह्दी जिन्नी उम्र दित्ती दी ऐ, कुसै दी कोई मजाल नहीं कि ओह्दी रेख बिच मेख मारी ओड़े। पर माताएं दा वत्सल्य, चलो, तुस करदे ओ, अच्छी गल्ल ऐ। तो में सोचेआ, यशोदा ने बी इ'यां कीता होना कि हून एह् 6 म्हीने दा होई गेआ, दुद्ध बी पींदा। तो यशोदा ने जि'यां थल्लै उतारेआ, आकड़ मरोड़ां लगी लैन, जिंद थोड़ी सिद्धी लगी करन, लत्तां सिद्धी करन लगी। दिक्खेआ सामनै काला, काले रंग दा रूप लेइयै ओह् तूफान आवा दा बड़ी तेज। यशोदा ने सोचेआ, "अज्ज पता नहीं केह् होई जाना।" यशोदा ने अपनी नौकरियानी गी आखेआ, "मड़ियो, खिड़कियां बंद करो, दरवाजे बंद करो, हैं, कपड़े चुक्को, भांडे चुक्को, पता नहीं अज्ज किन्ना तूफान आया।" भगवान ने ऐसी माया छोड़ी, सारे अपने अपने कम्म लग्गी गे, यशोदा भी किश कम्म लग्गी गेई, कृष्ण दा चेता भुल्ली गेआ। तूफान, ओह् जेह्ड़ा तृणावर्त हा, उन्नै अपने बिच भगवान गी समेटियै आकाश दे बिच लेई गेआ और आकाश दे बिच जाइयै कृष्ण गी मारन लगा। जि'यां जोरी जोरियै ओह् राक्षस गड़ाके मारन लगा, भगवान ने अपना दाहिना हत्थ गले कन्नै स्पर्श कीता। बस हत्थ छुआंदे गै भगवान दा खरे हत्थ गै गल घोटू हा। छड़ा गले कन्नै हत्थ छुआया, तृणावर्त दा दम घुटी गेआ। तृणावर्त आखै, "छोड़ दो, छोड़ दो," बड़ा छटपटाया। भगवान ने हत्थ उसलै पिच्छै कीता, जिसलै ओह्दा अंदरा दा साह् अंदर ते बाह्रा दा साह् बाह्र रेहा। दाड़ कीते दा ओह् राक्षस जमीन दे उप्पर जि'यां डिग्गेआ, ते उप्पर छाती दे उप्पर गै कृष्ण महाराज बी डिग्गी पे। तृणावर्त दे दम निकली गे, तृणावर्त मरी गेआ। जिसलै राक्षस तृणावर्त दी मौत होई गेई, शंकर भगवान ने इस झांकी दे दर्शन कीते कैलाश पर्वत पर बैठे बैठे दे, और कैलाश पर्वत दे उप्परा चलियै शंकर भगवान गोकल दी गलियें बिच आवा दे न कृष्ण महाराज दे दर्शन करने गी। और गोकल च आइयै भगवान शंकर ने कृष्ण दे दर्शन बाद विच कीते, पैह्ले गोकल वासियें दे दर्शन कीते। भई जिंदी खातर कृष्ण महाराज आए न, इ'नें किन्ने अच्छे कर्म कीते दे होने, किन्नी तपस्या होग इंदी, जिंदी खातर भगवान इंदे विच लीला करा दे और इ'नें लोकें गी पता नेईं, ते भगवान इंदे विच आइयै लीला करा दे न। हुन परमात्मा गी पहचानना सारें दे बस दी गल्ल थोड़ी ऐ। गोकल वासी नहीं पहचानी सके, नंद जशोदा ने नहीं पहचानन होया, असें तुसें मोए पहचानना जेह्ड़ी ओह्दी चर्चा सुना दे आं। गोकल वासी नित्य नूतन भगवान दे दर्शन करदे न। और शंकर भगवान ने दिक्खेआ कि मैं भी भगवान दे बाल रूप दे कोला जाइयै दर्शन करी आवां, कन्नै उंदे दर्शन पैह्ले करां जिंदे पिच्छे भगवान मथुरा छड्डियै गोकल विच आए। इंदे किन्ने पुन्न भाग होङन। तो असें बी चाहिदा, शंकर भगवान कोला एह् शिक्षा लैनी चाहिदी। भगवान गी बाद विच तुप्पी लैचै, ओह्दे दर्शन बाद विच करी लैचै, पैह्ले परमात्मा दे भक्तें कन्नै ते सानू मिलना जुलना आई जा। परमात्मा दे भक्तें गी दिक्खियै अज्ज साढ़ा मूंह चढ़ी जंदा, नक्क चढ़ी जंदा। जेह्ड़ा ओह्दा नांऽ लैने आह्ला कोई ऐ ना, उसी दिक्खियै राजी निं, विद्वान विद्वान गी दिक्खियै राजी निं, संत संत गी दिक्खियै राजी निं, भक्त भक्तै गी दिक्खियै राजी निं। इ'यां मूंह चढ़े दे, इ'यां तरमूड़ियां लड़ी दियां होंदियां। केइयें दे इत्थै बी चढ़े दे होने न मूंह, जेह्दी कुसै कन्नै नेईं बनदी होग ना, उन्नै आखना, "इत्थै बड़ियां ताड़ियां बजा दियां।" इत्थै बी रोह् चढ़ा दा होना। भाई, परमात्मा दा ओह् खास गै होना जेह्ड़ा इत्थै पुज्जी ऐ कथा बिच। जेह्ड़ा ओह्दी सृष्टि बिच रवा दा ऐ, तुंदी दृष्टि बिच क्यों रड़का दा ऐ? ओह्दी जरूरत गै होनी ऐ, हैं? ते इस करियै भक्तें कन्नै मिली जुलियै रौह्ना चाहिदा। अज्ज शंकर भगवान ने पूरी गोकल नगरी दे पैह्ले दर्शन कीते, फिर भगवान दे दर्शन करने गे, लेकिन यशोदा मां आखदी, "मैं दर्शन नहीं करवाने। तेरे गले बिच एह् नागें दी माला पेदी, जेह्ड़ी नाग ऐ, जीभां कड्ढी कड्ढियै दिक्खा दा, जे इन्नै मेरे कृष्ण ने अगर इसी दिक्खी लेआ, उन्नै रातीं सोना ऐ?" शंकर भगवान मनै च सोच लगे, "तेरा लाडला जेह्ड़ा ऐ, एह् ते सौंदा गै नागें दा बिस्तरा बनाइयै खीर सागर बिच। एह् विष्णु दा अवतार ऐ और विष्णु हजार फन आह्ले नाग दा बिस्तरा बनाइयै सुत्ते दा होंदा ऐ। एह् नागें कोला डरने आह्ला निं, मेरे गला च ते निक्का जेहा गै नाग ऐ। एह् ते बड़े बड़े हजार फन आह्ले नाग दा बिस्तरा बनाइयै सुत्ते दा होंदा ऐ। एह् डरने आह्ला नेईं।" पर एह् शिव जी भगवान मन बिच गै सोचा दे। यशोदा दर्शन निं करा दी, बड़ी मुश्कल कन्नै शंकर भगवान हठ करदे न कि मैं दर्शन करियै गै जाना। शंकर भगवान गी सोने चांदी दी मोहरां आइयां, भिक्षा दे बिच उसी मोहरां मिलियां। अन्न, धन, वस्त्र, यशोदा आखदी, "जो चाहिदा लेई जा, दर्शन नहीं कराने।" सुखदेव मुनि आखदे, "एह् कृष्ण अज्ज यशोदा दी गोद बिच ऐ, किन्ने उच्चे भाग होने, यशोदा दी गोदी बिच ओह् ब्रह्म ऐ, और जेह्दी दर्शनें दी भिक्षा मंगा दे न शंकर भगवान, और यशोदा दर्शन नहीं करा दी ऐ।" यशोदा आखदी, "जो लैना लेई जा, अन्न, धन, वस्त्र जो चाहिदा लेई लै, पर दर्शन नहीं होने।" शंकर भगवान आखदे, "देवी, अस जोगी लोक आं, असें केह् करने एह् वस्त्र भूषण? गुजारा होआ दा, जिन्ना चाहिदा इन्ना ढिड्ड भरोची जंदा ऐ। दिन दी मिली जा, दूए दिन दी फिकर नहीं करदे।" इक साधु, इक भक्त दा ऐसा गै स्वभाव होना चाहिदा। उन्हें मालक दे सहारे जीना चाहिदा। ज्यादा लालच विच जेह्ड़ा कोई भक्त फसी जंदा, फिर उसी परमात्मा दे दर्शन नहीं होंदे। भगवान दी भक्ति करो, भगवान आखदा, "तू मंग मेरे कोला किश, मैं उ'ऐ तुगी दिन्ना।" ओह् देइयै खलासी मकाई ओड़दे। भगवान आखदे, "जा, जो चाहिदा लेई जा।" पर अगर कोई भगवान कोला मंगै कक्ख नहीं, उसी फिर मुश्किल पेई जंदी ऐ। जिसलै ओह्दी भक्ति ज्यादा ऐ, बधी जंदी, फिर आपे भगवान आई जंदे। ओह् आखदे, "केह् चाहिदा?" भगवान गी दर्शन करियै, पूर्ण परमात्मा दे जिसलै जीव गी दर्शन होंदे, उस बेल्लै ओह्दी कोई आकांक्षा निं रौंह्दी। ओह् पूर्ण ब्रह्म दे दर्शन करियै जीव पूर्ण होई जंदा ऐ। फिर आखदा, "भगवान, तेरे दर्शनें दी जरूरत ही, होई ऐ, हून मेरी कोई इच्छा नेईं ऐ।" तो इक साधु, इक भक्त गी परमात्मा दे दर्शनें दी भुक्ख होनी चाहिदी। बाकी दुनिया दियां समग्रियां मंगियै केह् करनियां? एह् इक दिन इत्थूं दी इत्थै गै रेही जानियां, कुसी दस्सनी शान बनाई ऐ। अगर परमात्मा दी इक झलक बी मिली जा, तो साढ़ा जीवन धन्य होई जंदा, साढ़ा जीना सफल होई जंदा। तो जद तक इ'नें अक्खियें बिच लाइट ऐ, दिक्खी पा दे आं, परमात्मा तेरी इक झलक मिली जा, साढ़ा जीना सफल होई जा। तो शंकर भगवान एह् दस्सना चांह्दे न कि साधु दा स्वभाव कैसा होना चाहिदा। अज्जै कल्लै दा साधु होंदा, जि'यां यशोदा आई, ओह्दे लेई हीरे मोतियें दा थाल भरियै, कोई मेरे हट्टा बाबा होंदा, उ'न्नै झोली अड्डनी, उ'न्नै आखना, "पा एह्दे च, दूई फराटी आइयै दर्शन करी लैना में।" ठीक ऐ ना? जेह्ड़ा इक साधु बनियै, भक्त बनियै, फिर उसी फिर ज्यादा प्रलोभन बिच फसना नहीं चाहिदा। भगवान कोला अगर मंगना ऐ, तो भगवान दी किरपा मंगी लैओ, भगवान दे दर्शन मंगी लैओ, भगवान दा आशीर्वाद मंगी लैओ। और जे दुनिया दी समग्रियां मंगदे रेह्, तो एह् इक भक्त दे लक्षण नहीं ऐ। परमात्मा दे दर्शन नहीं होए, शंकर भगवान ने अपना त्रिशूल लगाया और भगवान दा ध्यान कीता। आखले, "प्रभु, कैलाश पर्वत उप्परा चली आया, थुआड़े दर्शन नहीं होआ दे।" धूना लाइयै बेही गे गोकल दी गलियें दे बिच। अज्ज इक-इक नहीं, दो-दो परमात्मा दे रूप गोकल दी गलियें बिच आए दे न। सुखदेव मुनि आखदे, "राजन, इ'नें ब्रजवासियें दे, गोकल वासियें दे किन्ने पूर्ण भाग होङन, जिंदे बिच इक-इक नहीं, परमात्मा दे दो-दो रूप न अज्ज दिक्खने गी मिला।" राम राम। कि शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा, शंकर तेरी जटा से, शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा, शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा, शंकर तेरी जटा से, शंकर तेरी जटा से। अरे, शंकर भगवान भी भगवान के दर्शनों के लिए समाधि लगा के बैठे हैं। आप भी थोड़ा ध्यान करिए। ओह् जेकर शिव जी भगवान गी दर्शन बड़ी मुश्कल कन्नै होआ दे, तुसें गी होई जाङन जि'नें इ'यां बिटर बिटर चेहरे दिक्खी जा दे। कौन आया ते कौन गेआ, कुत्थै बैठा, ध्यान साढ़ा कुतै होर। तुस भी ध्यान लगाओ, शंकर भगवान भी ध्यान लगा दे न भगवान दे दर्शन करने लेई। हैं? तो असें तुसें इन्नी जल्दी होई ना, तुस भी मन गै मन चिंतन करो कि भगवान जेह्ड़े वीआईपी कोटे च न, उ'नें बी ते बड़ी मुश्कल कन्नै दर्शन होआ दे न। तो अक्खां बंद करियै शंकर भगवान दा ध्यान करो कि गोकुल दी गलियें बिच शंकर भगवान प्रतीक्षा बिच खड़े न कि कोलै भगवान दी किरपा होऐ और मैं झलक पां। अभिनय करियै दस्सा दे न। और तुस भी अक्खां बंद करियै ताली बजांदे होई मेरे कन्नै कन्नै बोलना। शंकर तेरी जटा से, शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा, शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा, शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा, शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा। काली घटा के अंदर जिन दामनी उजारा, काली घटा के अंदर जिम दामनी उजाला, शंकर तेरी जटा से, शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा, धारा। शंकर तेरी जटा से बहती है गंगधारा। बहती है गंग धारा, शंकर तेरी जटा से बहती है गंग धारा, शंकर तेरी जटा से। गल मुंड माल राजे, शशि बाल में विराजे। विराजे। गल मुंड माल राजे, राजे, गल मुंड माल राजे, शशि बाल में विराजे, शशि बाल में विराजे। ओ शशि बाल में विराजे। डमरू निनाद बाजे, डमरू निनाद बाजे, डमरू निनाद बाजे, कर में त्रिशूल धारा। डमरू निनाद बाजे, कर में त्रिशूल धारा। भोले तेरी जटा बहती है गंग धारा। भोले तेरी जटा में बहती है गंग धारा, शंकर तेरी जटा से। जय भोलेनाथ। दृग तीन तेज राशि, कटिबंध नाग पासी। दृग तीन तेज राशि, कटिबंध नाग फांसी। दृग तीन तेज राशि, कटिबंध नाग फांसी। दृग तीन तेज राशि, कटिबंध नाग फांसी। कटिबंध नाग फांसी, कटिबंध नाग फांसी। गिरजा है संग दासी, गिरजा है संग दासी। सब विश्व के अधारा। गिरजा है संग दासी, सब विश्व के अधारा। शंकर तेरी जटा से बहती है गंग धारा। शंकर तेरी जटा से बहती है गंग धारा। शंकर तेरी जटा से। जय हो। मृग चर्म बसन धारी, वृषराज पर सवारी। मृग चर्म बसन धारी, वृषराज पे सवारी। मृग चर्म बसन धारी, धारी। मृग चर्म बसन धारी, वृषराज पर सवारी, वृषराज पर सवारी, वृषराज पर सवारी। निज भक्त दुख हारी, निज भक्त दुख हारी, कैलाश में बिहारा। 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 शंकर तेरी जटा, भोले तेरी जटा, बहती है गंग धारा। शंकर तेरी जटा में बहती है गंग धारा। शंकर तेरी जटा में बहती है गंग धारा। काली घटा के अंदर, काली घटा के अंदर। जिम दामिनी गुजारा, शंकर तेरी जटा में बहती है गंग धारा, शंकर तेरी जटा में। बोलिए शंकर भगवान की जय। तो शंकर भगवान ने जब ध्यान समाधि द्वारा भगवान के संग मुलाकात की और कहा, प्रभु, आपके दर्शनों के लिए आया था, आपके दर्शन नहीं हो रहे। तो भगवान ने फिर उनको कहा कि मैं कैसे कहूं यशोदा माँ को कि ये कोई साधारण बाबा नहीं, ये त्रिलोकीनाथ हैं। तो उन्होंने कहा, ठीक है, यदि आप बोल नहीं सकते तो रो तो सकते हो। भगवान ने जोर जोर से रोने का नाटक किया। जोर जोर से भगवान ने रोने का नाटक किया। अब यशोदा ने सोचा, पता नहीं किसकी नजर लग गई है। तो यशोदा मैया अपनी गोलियों से कहती है, अरे गोली, आज लल्ला को पता नहीं क्या हो गया, वो चुप नहीं कर रहे। तो उन्होंने कहा कि आज किसी की नजर लग गई है, किसी बाबा की, तो क्या करें? कहने लगे, जो बाबा दर्शनों की भीख मांग रहे थे, लगता है उन्हीं की आज नजर लग गई है। तो यशोदा ने गोली से कहा कि तुम ही जाओ और उसी बाबा को ढूंढ के ले आओ। गोली दौड़ती दौड़ती गई और नंद भवन में ये सेवा करने वाली खास गोली यशोदा ने भेजी। आज इसके भी भाग्य जागे। शंकर भगवान के सामने खड़ी हुई, हाथ जोड़ के कहने लगी, बाबा जी, बाबा जी। शंकर भगवान ने समाधि खोली, कहा, क्या है देवी, आप कोई झाड़ा वाड़ा करते हो? तो शंकर भगवान ने कहा, हाँ, करता हूँ, बैठ जा, क्या है तेरे को? कहने लगे, मेरे को तो कुछ नहीं, यशोदा का लल्ला बहुत रो रहा है। कि चल रे जोगी नंद भवन में, तुझे मात जशोदा बुलावे। बांके लला को नजर लगी है, रोन जोग करलावे। यशोदा के लल्ला को नजर लग गई है, आज वो चुप नहीं कर रहे हैं। शंकर भगवान ने कहा, वो तो बड़ी अभिमानन है, लल्ला के दर्शन नहीं करवा रही थी। तो उन्होंने कहा, यशोदा मैया ने ही मुझे भेजा है। तो शंकर भगवान मन ही मन प्रसन्न हुए कि बात बन गई। अब शंकर भगवान ने अपना डिमरू बजाया, अलख झलका झलक, पल का पलक दिखा दे झलक। तो भगवान कृष्ण बड़े प्रसन्न हुए कि वाह भोले बाबा, आखिर पहुंच ही गए। तो भगवान कृष्ण शंकर भगवान को देख के खूब प्रसन्न हुए और शंकर भगवान भगवान कृष्ण के दर्शन करके बहुत प्रसन्न होते हैं। और जब दर्शन करके भोले बाबा जाने लगते हैं तो कृष्ण भगवान जोर जोर से रोने लगे, जोर जोर से चिल्लाने लगे, मानो ये कहना चाहते हैं कि भोले बाबा आए हो तो अब गोकुल में ही रहो, जाने का नाम क्यों ले रहे हो? तो शंकर भगवान भी, जय हो, जय हो, जय हो। आज भोले बाबा के रूप में बाबा जी वेश बदल के आए हैं, साध्वी के रूप में आए हैं। बहुत बहुत स्वागत। दूर से देख रहा था लेकिन पहचान नहीं हो पा रही थी। तो हमारे इस हीरानगर की आन बान शान है और सदगुरुदेव शांतानंद जी के ये उत्तराधिकारी उस आश्रम को अपनी त्याग तपस्या के बल पर उसकी वृद्धि कर रहे हैं और बहुत ही सराहनीय मूर्ति है, जितनी प्रशंसा की जाए उतनी ही कम है, क्योंकि मुझ दास को भी वहां दो कथा करने का मौका मिला इनके आश्रम में। दो कथा बोबो जी ने करवाइयां, तो दो बार मौका मिलेआ मिगी भी उत्थे सेवा देने दा। तो अज्ज मते दिनें बाद दर्शन होए न। सुहांजने दे बाद च मिगी अज्ज गै लब्भे न, क्योंकि सुहांजने लब्भे हे, जग्गे चला दा हा जिसलै शास्त्री महाराज दे, ओह्दे बाद च अज्ज गै दर्शन होए। दूरा दिक्खा भई केह्ड़े महात्मा जी आवा दे न, नेईं पछानी पा दा। पर अज्ज ते तुसें बी पूरा वेश बदली आए, शिव जी भगवान दा जि'यां पता निं है ना चलेआ, जेह्ड़ी चर्चा चला दी ही कि ब्रजवासी, पता निं चलेआ। तो इ'यां गै अज्ज बोबो हुंदा सानू भी पता नहीं चलेआ। तो बहुत बहुत स्वागत, साधुवाद इस ब्यास मंच दे उप्परा। इ'यै प्रार्थना करने आं कि परमात्मा बोबो दी लंबी उम्र करन और इस हीरा नगर गी अग्गें गै हीरा ऐ, एह् संतें दी धरती ऐ। और जेह्ड़ी कोई कमी पेशी रेही गेदी ऐ, एह् हीरे जैसी नगरी चमकाइयै जान, एह् इस इलाके दा नां रोशन करियै गै जान, जान नहीं, रौह्न इत्थै गै। हाँ, तो बहुत सुंदर दर्शन करियै मन गी प्रसन्नता मिली। उधर कृष्ण भगवान दे दर्शन, उधर भोले बाबा दे दर्शन, और अज्ज संतें दे भी दर्शन होआ दे। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोए। संतें दे दर्शन और परमात्मा दी कथा बड़ी मुश्कल कन्नै, बड़ी मुश्कल कन्नै मिलदे न। तो थुआड़े परदेहाल आह्लें दे बड़े अच्छे कर्म न और इंदे घर आह्लें दे भी अच्छे कर्म न, जिंदे घर संतें दे चरण टिके न, ब्राह्मणें दे, संतें दे चरण टिका दे और हरि नाम दा गुणगान होआ दा ऐ। जन्म जन्म दे पाप मिटी जंदे न। तो शंकर भगवान इक रूप दे विच तां दर्शन करियै, उस बाल रूप दे दर्शन करियै चली गे, पर इक रूप दे विच नंद दे घर गै रौह्न लगे। रह गए जोगी नंद भवन में, ब्रज में बासो कीजो। जब जब मेरा लल्ला रोवे, तब तब दर्शन दीजो। तो इक रूप दे विच ओह् नंद दे घर अज्ज भी रवा दे न। शंकर भगवान नंद बाबा दे घर रौह्ने दे कारण उंदा नाम पेई गेआ नंदेश्वर भगवान। बोलिए नंदेश्वर भगवान की जय। अज्ज भी नंद दे परानी हवेली च जाओ तो नंद दी हवेली दे बाहरें शिवलिंग ऐ, उस्सै शिवलिंग दा नां नंदेश्वर ऐ। कुतै मौका मिलो तो नंदेश्वर भगवान गी जलाभिषेक करियै औना। जेह्ड़ा ऐसा करी औंदा, उंदे कुल दे विच कदें भी कुसै दी बुरी नजर नहीं लगदी, ऐसी मान्यता ऐ। तो नंदेश्वर भगवान इक रूप दे विच अदुआं दे उत्थै रवै करै करदे न। तो बोलिए शंकर भगवान की। नित्य नूतन भगवान गोकुल दे विच अज्ज लीला करन लगे। जेह्ड़े गोप गोपी न उंदे घर मक्खन चोरी करने दी लीला शुरू कीती, ओह्दे विच भगवान ने एह् लीला करियै दस्सेआ ऐ कि दुद्ध, देहीं, घ्यो, मक्खन एह् अमृत ऐ और इसदा पान करना चाहिदा। एह् अमृत बेचना नहीं चाहिदा ऐ। और एह् गोकुलवासी कंस दी नगरी विच दुद्ध, देहीं जाइयै बेची औंदे, मक्खन बेची औंदे। अज्ज कलयुग दे विच दुद्ध दे व्यापार लगे होन। इक समें ऐसा हा, साढ़े दुद्धा दियां नदियां बगदियां हियां। त्रेली अस जन्ने आं, त्रेली भी, बलबरीक ने उत्थे बाण मारेआ हा, साधुएं गी भंडारा कराया हा और दुद्धा दी गंगा बगाई थी। तो पैह्ले मती जगह ऐसा दुद्ध दियां धारां चलदियां हियां और स्याने आशीर्वाद भी दिंदे हे, "दुद्धे ना बहो पुत्ते फलो।" तो धीरे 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 कलयुग आन लगा, दुद्ध लोग बेचन लगी पे। एह् दुद्ध अमृत ऐ, इसी घर बिच रक्खो, देसी गवां, उंदा दुद्ध खूब बच्चें गी पलाओ, आपूं बी पियो, थोड़ा रिष्ट पुष्ट शरीर बने। एह् चाइयां पी पी ते बलैती गवें दे दुद्ध पी पी इ'यां हुन फै फै होई गेदा, बंदे दे प्राण गै निं रेह् दे हैन। कैमिकल खाई खाइयै भजन करना कुत्थूं ऐ? एह् मते दुद्धा आह्लियां गवां असें चाहिदियां, ओह् बलैती जर्सी बाली बाली उंदा दुद्ध ते जैह्र बनी गेदा ऐ। इस करियै भारती नस्ल दियां गमां घर लेआओ, जेह्ड़ियां कृष्ण भगवान ने चारियां, गमें दी सेवा कीती और ओह्दा दुद्ध देहीं भगवान ने खाद्धा। ग्वालें गी बी खूब खलाया मक्खन। इत्थै ते कल बी निं थ्होआ, ओह् बटर थ्होआ पीला जेहा बजारा जेह्ड़ा लेआंदे दा। एह् तुं'दे आह्ले जेह्ड़े कृष्ण न निक्के निक्के, इ'यां मूंह बचारें दे इन्ने इन्ने, एह् ओह् चिड़ियें दे बच्चे, ओह् मोमो खलाई खलाइयै, पीजे बर्गर खलाई खलाइयै, एह् बने दे। इ'नें केह् पलवान बनना, पढ़ी लिखियै केह् बनङन एह् बचारे? इं'दे बिच ते जोर गै निं। इ'नेंगी देसी गाय दा ताजा दुद्ध पलाओ, देहीं खलाओ, मक्खन खलाओ, थोह्ड़े दंड बैठकां कड्ढन, थोह्ड़ा योग आह्ले पासै लो, इ'नेंगी लेओ। सवेरे सवेरे थोह्ड़ा योग कराओ और देसी गाय दा दुद्ध घ्यो पलाओ। बाकी एह् जशोदा दे कृष्ण दी कथा ते अस सुना दे आं, पर तुस अपने आह्ले कृष्ण दा बी लालन पालन करो ना। भगवान कृष्ण ने मक्खन अपने लेई चोरी नहीं कीता। जिस बाबे दे घर 9 लक्ख गमां हियां, उसी केह् जरूरत पेदी ऐ एह् मक्खन चोरी करने दी? पर उ'नें चोरी करने दी जाच जागतें गी सखाई ऐ कि पुत्तरो, एह् खाने पीने आह्ली चीज जेह्ड़ी ऐ, इसी खाई लै करै करो। तुं'दे घर आह्ले ते बेची बटाई ओड़दे न। एह् अमृत बेचने दी चीज नहीं, खाओ ते रिश्ट पुश्ट बनो, थुआढ़ा अग्गें भविष्य बनो किश। जे शरीर गै निं होग तो शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर माध्यम खलु सेवा साधनम। शरीर गै होग ते सारे धर्म कर्म होने न। जे शरीर गै निं होग ते केह् होना? हून में बधाई लेई आखेआ भई बधाई गानी आनंद दै, ते मेरियें भैनें गी में दिक्खा दा इ'नें साह् साह् चढ़ी गेदा हा। फिर मी बिच भजन रोकी थोह्ड़ी गल्ल सनानी पेई, इं'दा साह् कढाया। पर फ्ही बी गल्ल निं बनी, बल्लें बल्लें इं'दियां लत्तां कंबन लगी पेइयां, बेही गेइयां चाही पी पीयै। एह् दम गै निं रेही दा ऐ। ते भजन कीर्तन कुत्थै, जे ताड़ी गै आखचै कुतै हत्थ उप्पर करियै ताड़ी बजाओ ते बाह्मां अक्की पक्की जंदियां। इन्नियां बमारियां लग्गी गेदियां न शरीर बिच, कम्म सारे छुट्टी गे, खुराकां सारी मुक्की गेइयां ते बंदा ते खोखला होंदा जा दा। तो भगवान कृष्ण ने इस करियै मक्खन चोरी दी लीला करियै ग्वालें गी जाच दस्सी कि तुस खाओ, लुट्टियै खाओ। में बी लोकें दे ञ्याणें गी आखना, जेह्ड़ी चीज लभदी ऐ खाई लै करै करो। खाने पीने दी चीज दी कोई चोरी नहीं, बाकी कोई चोरी नहीं करनी। ढिड्ड पाने आह्ली चीज जेह्ड़ी ऐ, ओह् जित्थै लभदी ऐ खाई लै करै करो, नंद लै करै। हां, एह् निक्के होंदे में बी बड़ियां शरारतां कीती दियां। बड़ा शरारती हा निक्के होंदे में बी। तो भगवान साढ़े जेह्ड़े न, ओह् इन्ने शरारती कि मक्खन चोरी दी लीला कीतियां उ'नें, मिट्टी खाने दी लीला कीती, और फिर मिट्टी कन्नै जुड़े रवो, एह् बी दस्सेआ सानू। अज्ज साढ़े घरा मिट्टी दे बर्तन जेह्ड़े न, मिट्टी कोला दूर होई गे अस। फर्श पेई गे, मार्बल पेई गे, चिप्सां पेई गे, चलो एह् ते चलो खरी गल्ल ऐ, कौन एह् इन्ना करोग? लेकिन कम से कम मिट्टी कन्नै जुड़ने दा इक तरीका ऐ कि मिट्टी दे बर्तन ते घर इस्तेमाल करी सकने आं। मिट्टी आह्ला पानी, घड़े दा पानी, हून गर्मी आवा दी, घड़े रक्खी लैओ घर। जिं'दा दुद्ध ऐ कोई परानी ओह् दुद्धनियां, चखले, मटकियां, ओह् लेआओ घर। ते कुतै बचे रौह्गे, नेईं ते गैसा दी खाई खाइयै गैसां गै बना दियां, अलमूनियम बिच खाई खाइयै बमारियां बधदी जा दियां। एह् अलमूनियम चलाई कु'न गे? अंग्रेज लोक। कदुआं दा साढ़ा देश आजाद होए दा, लेकिन अंग्रेजें दी गुलामी अज्ज बी अस करा दे आं। अंग्रेज उस बेल्लै कैदियें लेई ही उ'नें अलमूनियम दे बर्तन बनवाए और उ'नें आखेआ, "एह्दे बिच रोटियां बनाइयै इ'नें कैदियें गी खलाओ, इ'नें फांसी देने दी लोड़ कोई निं, इ'नेंगी ऐसी बमारी लग्गो, इ'नें बमारी कन्नै मरी जाना।" ते अज्ज अलमूनियम दे बर्तन बिच खाई खाइयै सानू बी कुसै गी शुगर, कुसै गी बीपी, कुसै गी थायराइड, कुसै गी फायराइड, पता निं केह्ड़ी केह्ड़ी बमारियें दे नांऽ आई गे, क्योंकि अस अलमूनियम दे बर्तनें बिच खा दे आं। अग्गें कुतै ब्याहें कारजें बिच कोई ब्याह शादी होंदी ते सखलें दे बिच भत्त बनदा हा, सखलें दी दालां बनदियां ही। अज्ज जेह्ड़े टैंट हाउस दे बर्तन अस लेआने, उ'नें टप्प रक्खे दे, सखले निं रक्खे दे। ओह् टप्प जेह्ड़े अलमूनियम दे न, ओह्दे बिच चौल बना दे, ओह्दे बिच गै दालां बना दियां, और खाने आह्लें गी बमारियां इन्नियां लग्गा दियां। जदूं दी साढ़े मिट्टी दे बर्तन इस्तेमाल होंदे हे, साढ़े बजुर्ग नरोग हे, उ'नेंगी पता निं बीपी केह् होंदा, शुगर केह् होंदा, थायराइड केह् होंदा, फायराइड केह् होंदा। और जदुआं दा एह् गाना, इक पता निं कु'न्नै बेड़ा गर्क करियै रक्खी ओड़ेआ इस गाने ने। मैं निक्का होंदा हा ते सुनदा हा, "कुक्कर मैनू लै दे हानियां, दाल कुन्नी दा सुआद निं ओ कोई।" ओह् सुआद तुपदे, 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 तुपदे सत्यानाश करी ओड़ेआ। कुक्कर ते घर आई गेआ, पर बमारियां बी आइयां। ते सवेरे आह्ला फक्का बक्खरा दोआई दा, दपैह्री आह्ला बक्खरा, शामी आह्ला बक्खरा। और आपे ते सुखी होई गे ते बमारी लग्गी गेई गैस दी। हर इक बंदे गी अज्ज गैस दी बमारी ऐ। कुक्कर इक पासै सीटियां मारा दा और कुक्कर दी दाल खाने आह्ला डबल सीटियां मारा दा। उप्परा बी ओह्दियां सीटियां बज्जा दियां ते दूए रस्ते बी। हां, हवा निकलदी ऐ जा दी ओह्दी। सीटियां मारी मारी इन्नै ना एह् शरीर बगाड़ी रक्खी ओड़े। तुस खाली मिगी हस्सियै दस्सना ऐ। हून मिगी बी बाह्रा दी खन्ना, सीटियां मेरियां बी बज्जन लगी पेइयां न। इस करियै अ'ऊं आखना, तुस बी कुतै कुन्नी दी बनाइयै खलाओ कुतै, हैं? पर मेरी गल्ल मनदा कोई निं। चलो, मिट्टी दा घड़ा गै घर रक्खो। कदें-कदें कुतै ऐतवार छुट्टी होंदी ऐ ते चाढ़ी लेई दाल, कोई देसी चु'ल्ला बनाई लैओ, खाओ हां, दिक्खो किन्ना मजा औंदा ओह्दा। कोई एमरजेंसी ते चलो बनाई लेई उद्धर, कम से कम थोड़ा असर बमारी दा घट्ट होऐ। पर मेरी गल्ल कोई निं सुनदा, छड़े लोक गड़ाके मारदे। एह् सूत्र में राजीव दीक्षित दा सनाना होन्ना। राजीव दीक्षित जेह्ड़े अज्ज दुनिया च नेईं हैन, उ'नें आयुर्वेद दे उप्पर पीएचडी कीती दी ही। एह् सूत्र उ'नें बोले दा ऐ। उ'नें आखे दा कि जेह्ड़ी एह् साढ़ा पंच तत्व दा शरीर ऐ, एह्दे बिच इक मिट्टी ऐ, इक तत्व मिट्टी ऐ। और इस शरीर गी नरोग रक्खने लेई पराना विज्ञान केह् हा कि मिट्टी दे बर्तन इस्तेमाल होंदे हे। और मिट्टी दे कन्नै जुड़ी दी चीज, मिट्टी दे घड़े दा पानी, मिट्टी दे दुधनी दा दुद्ध पूरी दिन कढदा रौह्ना, ओह् पीना, मिट्टी दे कुन्नी दी दाल, मिट्टी दे चखले दा देहीं, मिट्टी दे तंदूर दी रोटी, एह् सब मिट्टी कन्नै जुड़ी दी ही। देसी चुल्हे दी रोटियां। अज्ज बी वृंदावन च तुस चली जाओ, जि'यां भाई साहब पानी पिया दे न, इ'यां 20-25 रपेऽ दा तुसेंगी दुद्ध दा गलास देना उ'नें, 20, 25, 30 दा होई सकदा, जां अज्ज होई सकदा 50 दा होऐ। तो ओह् जेह्ड़ा मिट्टी दे गलास बिच तुसेंगी दुद्ध देङन, और दुद्ध पीने दे बाद च गलास इक बार इस्तेमाल करो, बाद बिच खोले सुट्टी ओड़ो, डस्टबिन च पाई ओड़ो। अज्ज बी उत्थै मिट्टी दे बर्तन इस्तेमाल होंदे न। तो भगवान ने मिट्टी क्यों खाधी? बड़े वक्ता इ'यै बोलदे कि भगवान ने मिट्टी खाई, यशोदा ने कन्न पकड़ियै, हत्थ बिच डंडा पकड़ियै पुच्छेआ कि "लल्ला, तूने माटी खाई?" तो वो थर-थर करके कांपने लगे और उन्होंने कहा कि "मैया, मैंने माटी नहीं खाई, ये सभी झूठ बोल रहे हैं। न भक्षितं भण्डं सर्वं मिथ्याभिभाषिणा, यदि सत्य गृह्यतां समक्ष पश्य मे मुखम्। आप मेरा मुख देख सकती है, मैंने माटी नहीं खाई।" तो कृष्ण ने अपना मुंह दिखाया तो वहां पर मिट्टी नहीं, पूरी की पूरी सृष्टि नजर आई। चल कथा मुक्की, अग्गें बधी आओ। पर कृष्ण ने मिट्टी खाधी कैह्ली? भगवान दी जेह्ड़ी लीला ऐ, एह् भगवान दा इक अभिनय ऐ। और एह् भगवान एह् किरदार निभा दे न, अभिनय करियै दस्सा दे न कु'नेंगी? असें संसारी गी। तो भगवान ने मिट्टी क्यों खाधी? तो एह्दा मतलब एह् ऐ कि भगवान एह् दस्सना चांह्दे कि मिट्टी कन्नै जुड़े रवो, निरोगी रौह्ना ऐ तां। पर अज्ज लोकें गी पता निं शर्म बझोंदी ऐ, पर मते सारे लोक जेह्ड़े कथा दा असर करदे, ओह् लोकें दे घर जिसलै जन्ना, ओह् आखदे, "महाराज, तुसें उत्थै फलानी जगह एह् प्रचार कीता, दिक्खो, असें मिट्टी दे बर्तन लेआंदे न।" ते तुस अगर मिट्टी दे बर्तन घर च इस्तेमाल करगे ओ ना, ओह् जेह्ड़े बेचारे घमेहार ना, उं'दा कम्म धंधा खु'ल्ली जाना, उं'दा बी कम्म ठप्प होई गेदा। और एह् जेह्ड़ियां कंपनियां, एल्यूमीनियम दी कंपनियां न, पैसा सारा ओह् लेई जा दी, और तुसेंगी लग्गी जा दी बमारी। इं'दे घमेहारें दे कदें कारखाने खु'ल्ली जान, ओह् बी सीसां देन, और तुं'दियां बमारियां बी दूर होई जान। और दरअसल दूआ नंबर गल्ल एह् ऐ कि में अजकल जैंटी लेई लेदी ऐ, घमेहारें कन्नै में अद्धो अद्धा कीते दा कि तुं'दे भांडे में बगाने न और कमीशन तुसें मिगी देनी ऐ। हां, मते तुस सोची लैओ भई आम सच्चै कमीशन लैनी ऐ। इक घमेहार, एह् बड़े बड्डे इंजीनियर हे, और अज्ज एह् इं'दे कम्म सारे ठप्प होई गे, साढ़े घर बमारियां आई गेइयां। एल्यूमीनियम घर बारी ओड़ेआ। सब तो ज्यादा खतरनाक एल्यूमीनियम ऐ। में निं आखदा तुस इ'नेंगी इस्तेमाल नेईं करो, ठीक ऐ, बड़ी इमरजेंसी ऐ ते बनाइयै खलाओ, पर जे आपे बचना ऐ ते मिट्टी दे बर्तन ज्यादा कोला ज्यादा घर च इस्तेमाल करो। अज्ज बड्डे बड्डे लोकें दे घर हून मिट्टी दे बर्तन लगे न होन, परतियै बापस लगे न होन। में शैह्र बिच जाइयै बी दिक्खेआ, बड़े बड़े लोकें मिट्टी दे ओह् बर्तन घर रक्खे दे, उं'दे च पानी पाइयै रक्खे दा, और मिट्टी दे कप्पें बिच अजकल दुद्ध चाय लगी पे न पीन लोक, परतियै बापस आवा दे न। इस करियै ग्राएं बिच रौह्ने असें कैह्दी शर्म ऐ? ठीक ऐ, मिट्टी दे घड़े दा जिन्नै पीना पियो, जिन्नै नेईं पीना ओह्दे अग्गें बोतल रक्खो। ते आपे ते कम से कम मिट्टी दा पियो, अपने परिवार गी मिट्टी दा पानी पलाओ। केईं लोक तांबे दा पानी पींदे, केईं लोक ओह् तांबे दा 12 म्हीने पींदे रौंह्दे। उ'नें एह् निं पता कि तांबे दा पानी पीने कन्नै शरीर ठीक रौंह्दा ऐ, पर पीना कदूं चाहिदा? 12 म्हीने न, तो 12 म्हीने गी 4-4 म्हीने च डिवाइड करी लैओ तुस। जिस बेल्लै बरसांती दे दिन जेह्ड़े 4 म्हीने होंदे बरसांती दे, उस बेल्लै असेंगी तांबे दे बर्तन दा पानी पीना चाहिदा। नेईं चेता रवा दा ते अपने मोबाइल दे बिच वॉइस रिकार्ड करी लैओ जां लिखी लैओ, एह् गल्ल तुं'दे कम्म दी ऐ। बरसांती दे 4 म्हीने जेह्ड़े आने न, एह्दे बिच तांबे दे बर्तन दा पानी पीने कन्नै बमारियां दूर होंदियां न। और जिस बेल्लै गर्मी दे 4 म्हीने हून आवा दे न, एह्दे बिच चांदी दे बर्तन बिच पानी पीने कन्नै बमारियां दूर होंदियां न। हून चांदी दे बर्तन ते असें लैन निं होने, तांबे दे तकरीबन सारे खरीदी लैंदे न। चांदी दे बी खरीदी लैंदे लोक, बड़े बड़े साधुएं कोल चांदी दे बर्तन होंदे न। एह् गल्ल बक्खरी कि मेरे कोल नेईं ऐ, ना में बोबो हुंदे कोल दिक्खे, उं'दे कोल बी निं अजें लब्भे हैन। तो अस इ'यां गै कम्म चलाई लैना। तो गर्मियें दिनें मिट्टी दे बर्तन बिच ज्यादा इस्तेमाल करो, जां मिट्टी दे बर्तन दा पानी, मतलब घड़े दा पानी पी लैओ, ओह् तुसेंगी बमार निं लगा करन। और अगर चांदी दे थुआढ़े कोल कोई बर्तन है ना, उस चांदी दे जग्ग बिच पानी भरियै रक्खो, सवेरै ओह् पानी पियो। जिस बेल्लै सर्दी दे 3-4 म्हीने जेह्ड़े औंदे न, सर्दी दे 4 म्हीने च सोने दे बर्तन दा पानी पीना चाहिदा। सोने दी तसीर गर्म होंदी ऐ, ओह् पानी तुस पीगे ओ, कदें माड़ा निं लगा लग्गन। हून तुसी सोचना भी सोना इन्ना मैंह्गा ते ओह्दे बर्तन कु'नै बनाने? तो में तुसें इक तरीका दस्सना, जेह्ड़े तुं'दे एह् गैह्ने हैन ना, एह् तुसें उत्थै रक्खे दे न गाडर लमारी, ते उत्थै केह्ड़े कोई, इ'नें कोई किश तुसें फायदा देआ दे? स्याला दे दिनें इ'नेंगी शैल करियै निरमे कन्नै ब्रश ब्रुश मारियै साफ करी लैओ, जां कुसै सन्यारे कोला इ'नेंगी धोआई लैओ, फिर आपे धोई धाइयै इ'नेंगी रक्खी लैओ। तो शामी जेह्ड़ा कोई इक बर्तन कोई रक्खी लै, जेह्दे 2-4 लीटर पानी पेई जा, ओह्दे बिच ओह् गैह्ने पाई ओड़ो। सवेरै उ'नेंगी कड्ढो, ओकड़ा पानी पी लैओ, फिर भरियै रक्खी ओड़ो। अमां जेह्दे बिच पागे ओ, मिगी सनाई ओड़ेओ। ना, उ'नेंगी तुप्पने दी लोड़ कोई निं ऐ। ते एह् तुसेंगी सनाने दी लोड़ बी केह् ऐ भई एह्दे बिच एह् पा दे आं। जित्थै गाडर लमारी तुसें तिजोरी लाई दी, ते उत्थै जाइयै रक्खी ओड़ो हा जग्ग तुस भरियै। कम से कम बमारी कोला ते बची जागे। जरूर थोड़े मंजे थल्लै गै सोआल रक्खना, मंजे दे थल्लै गै तुसें जग्ग रक्खना। तो एह् इक तरीका ऐ। तो बरसांती दे दिनें तांबे च पीना, केईं लोक सुने दा तांबे, ओह् 12 म्हीने तांबे च गै पीना। एह् जेह्ड़े टिप्स में तुसेंगी दस्सा दा, एह् राजीव दीक्षित दे टिप्स न, जिनें PhD कीती दी ऐ आयुर्वेद उप्पर। गल्ल अच्छी लग्गी होऐ तो इसी अपने घर च अपनाओ ते लाभ लेई लैओ। नेईं चंगी लग्गी होऐ, फ्ही जि'यां तुं'दा मन ऐ इ'यां करेओ। मी ते चर्चा सनानी इत्थै बैठे दे, ते थुआढ़े कोल मते पैसे होन, देओ डाक्टरें गी, फिर पंज छे गोलियां फक्की, एह् BP आह्ली, शुगर आह्ली, बुढ़ापे आह्ली, थायराइड आह्ली, फायराइड आह्ली, इक फक्की सवेरै लाओ, इक दपैह्री लाओ, इक शामी लाओ, अपनियां किडनियां डैमेज करियै बेही जाओ। ते जेकर तुसें गल्ल चंगी लग्गी होई ते इसी अपने जीवन च अपनाओ। इस करियै भगवान कृष्ण ने मिट्टी खाद्धी। एह्दे बाद च जेह्ड़ी अगली लीला भगवान ने कीती, ओह् वृंदावन दे बिच कीती। ते हून वृंदावन दी लीला में तुसें अगली सनाना। पैह्लें साढ़े च बोबो जी आई दियां न ते अस उं'दे कोला थोह्ड़ा आशीर्वाद लेई लैचै। मते चिरा दी उं'दी आवाज नहीं सुनी, तो आओ उं'दे कोला कोई अच्छी गल्ल सुनियै उसी अपने जीवन च अपनाचै। माइक दे बिच। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। बोलो सतगुरु महाराज की, बोलो बांके बिहारी लाल की। आदरणीय शास्त्री जी महाराज, मंच पर उपस्थित विद्वत मंडली, सारें गी जय श्री राम। बोलो जय श्री राम। शास्त्र किन्नी सरल भाशा च तुहानू आखदे कि घर गै डाक्टर आए दे न, तुहानू जिन्ना सखा दे कि आखदे न कुसै चीज दी जेह्ड़ी इन्नी हारी जीने दी होंदी ना आसा, उसी इन्ना करियै दस्सा दे, है ना? उ'नें पैह्लें सनाई ओड़ेआ कि तुसें छड़ा हस्सना, मेरी गल्ल ते सुननी निं। गोकर्ण ने जिसलै भागवत कथा कराई, कु'दे ताईं कराई ही? कु'दे ताईं कराई? बोलो। बड़ियां कथा सुन लेइयां, कु'दे ताईं कराई? धुंधकार ताईं। ते गोकर्ण ते धुंधकारी केह् लगदे हे? ते विमान कु'दे ताईं आया? बोलो। धुंधकार ताईं गै आया, बाकी ताईं ते नहीं आया ना। क्योंकि धुंधकारी गी पता ऐ कि एह् जो बी होया, मेरा भ्रा मेरे ताईं करा, अगर इसलै नहीं मैं अपना इस जीवन कोलों मुक्त होई सकेआ, ते फिर मी करवाने आह्ला बी कोई नहीं। थुआढ़े पर ते भगवान दी बड़ी कृपा ऐ, इत्थै ते भागवत कथा चलदियां रौंह्दियां। कम कम इक इक भागवत कथा च बी दो दो शब्द बी अगर अपनाई लैगे ना, तां बी साढ़े जीवन दा बेड़ा पार ऐ। तो शास्त्र किन्ने तुहानू दस्सा दे कि केह्ड़ी चीज कुसलै इस्तेमाल करनी चाहिदी, बमारियां कि'यां साढ़े घर आइयां, ओह् बी दस्सी ओड़ियां, दस्सी ओड़ियां ना। पर हून तुसें ओह्दे पर चलना। कु'न कु'न चलना? पैह्लें हत्थ खड़े करो हां। एह् दिक्खी लैओ, भागवत कथा सामनै तुसें हत्थ खड़े कीते न। भागवत कथा भगवान दा साक्षात स्वरूप ऐ, है नेईं? बाकी दे जीवन च अस झूठ बोलना गै बोलना, पर इक स्थान ऐसा होना चाहिदा जित्थै बिल्कुल झूठ नहीं बोलेआ जंदा। ते अज्ज तुस बैठे दे कुत्थै ओ? भगवान दे अग्गें बैठे दे। ते भगवान दे अग्गें झूठ नहीं मारना। अज्ज जो तुसें सुनेआ, ओह्दे पर चलना और अपने बच्चें गी बी चलाना ऐ कि पैह्लें मिट्टी दे बर्तन, मिट्टी दे बर्तन च, तुहानू पता मिट्टी दे बर्तन च किन्नियां, इक औषधि गै समझो त्यार होंदी ऐ। पैह्लियां माइयां स्ट्रांग हियां, परिवार बी बड्डा हा, तो रोटी बनाने च आलस नहीं हियां करदियां। अजकल परिवार बी छोटा ऐ, है ना? ते खाना बनना बी छोटा ऐ, रसोऽ बी छोटी ऐ, ते बनाने आह्ले आलसी। भाई, बाहर लंगर जेह्ड़ा लगाना, थुआढ़ा घर दा लंगर बी अगर अच्छा लग्गी जा ना, घर दे सदस्य गी अच्छा बनाइयै खलाओ, भगवान दियां गै स्वरूप दिक्खियै इ'नेंगी भोग लगाओ। साढ़ी भक्ति ते घरों शुरू होई जंदी। होंदी नेईं होंदी? घर च शांति ऐ, परिवार अच्छा ऐ, तो साढ़ा जीवन भी अच्छा ऐ, तो मन च भी सानू शांति ऐ। सानू शांति बाहर लैने दी जरूरत नेईं ऐ। कथा ते सुना ने असें, पर साढ़ा सारें कोला पैह्लें कथा दा शुरुआत असें अपने घरों करनी ऐ। कि पैह्लें ते असें बजुर्गें दा आदर करना चाहिदा, उं'दा सम्मान करना चाहिदा। पैह्लें सम्मान बड़ा हा, अजकल पैसा बड़ा ऐ, पर सम्मान नेईं ऐ। जीवन दा कोई भरोसा नेईं ऐ। अज्ज साढ़े आश्रम कन्नै गै अग्गें घर ऐ ना, सारी जिंदगी तीर्थ पर निं गे, परसों गे आं तीर्थ पर। कुत्थै जाना? अयोध्या जाना। बेचारे अयोध्या निं पहुंचे, वृंदावन गै। एह् ते साढ़े जीवन दा इक खिलौना ऐ। इसके लंबी आस निं रखनी। जेह्ड़ा अच्छा कम्म ऐ, अपना भजन, दान, पुन्न फटाफट करदे जाना। बच्चें गी ऐसे संस्कारी बनाओ कि तुहानू घर दी गृहस्थ आश्रम च टेढ़ा मेढ़ा निं चलना पवै। अस टेढ़ा मेढ़ा गृहस्थ आश्रम च क्यों चलने? क्यों चलने? क्योंकि घर दे जिस जिस भावना दे है ना, सानू उस उस भावना कन्नै पेश होना पौंदा, फ्ही सानू टेढ़ा चलना पौंदा। ते इस करियै आपूं अस संसार च बी रौह्ना, संसार दा आनंद बी लैना, लेकिन ओह्दे कोला ज्यादा अस कुदे कन्नै रौह्ना? कैह्दे ताईं आए दे अस? भगवान गी पाने ताईं आए दे। हाल तक भगवान मिले तुहानू? कैं निं मिले? अज्ज किन्ने दिन होए कथा सुनदे? 5 दिन। शास्त्रें पुच्छेआ कि सानू भगवान निं मिले? पुच्छेआ? सच्चो सच्च सनाएओ। कुसै ने बी निं पुच्छेआ। तुहानू प्यास लग्गी दी कि तुहानू पानी कोल जाना पौना, है ना? पेट दर्द होग ते कुत्थै जाना पौना? बोलो। ते जे भगवान ताईं तुहानू पाने दी अभिलाषा ऐ, ओकड़ी तड़फ ऐ, ते तुसें शास्त्रें इक दिन गै आखना, "कोई ऐसा मार्ग दस्सो कि गृहस्थ आश्रम च भगवान गी कि'यां पाना?" पुच्छेआ तुसें? नेईं पुच्छेआ। सना दे न, उ'नें ते सनाना जो सनाना। जिस चीज दा पता निं चला दा, थुआढ़े घर च गंगा बगा दी, हून गोता कु'न लाना? असें लाना चाहिदा नेईं? हून एह् दिक्खो कि गोता किस चाल्ली लाना ऐ। इस करियै कथा दा पूरा पूरा लाभ लैना चाहिदा। घरों बी आए दे समां लेइयै, इत्थै बी समें गी अस अपनाया नेईं, कुछ पाया नेईं, ते फायदा केह् ऐ? भगवान दी ऐसी लीला जि'यां सुना ने तुस, एह्दा गै आनंद इत्थै गै लैना, गेट दे बाह्र ते भुल्ली जाना तुहानू, भुल्ली जाना। कि जि'यां इक चिड़िया दे आंडे समुंदर बहाइयै लेई, चिड़िया आई, आंडे नेईं दिक्खे, चिड़िया गी गुस्सा चढ़ेआ। चिड़िया ने आखेआ कि मेरा नांऽ बी चिड़ी निं जे ती सकाइयै निं छोड़ेआ, है ना? ते चिड़िया ने केह् कीता? बाह्र दा रेत उठाइयै समुंदर च पा दी ते समुंदर दा पानी लेइयै ते बाह्र। ओह्दे कन्नै होर चिड़ियां आइयां, पुच्छन लगियां, "भाई, एह् केह् करा नी?" उ'न्नै सनाया, इक दो चिड़ी गी अपनी गल्ल सनाई, उ'न्नै आखेआ, "ओहो, तू मूर्ख ऐ कि समुंदर विशाल ऐ, एह् कार्य नेईं होई सकदा। उन्नै आखेआ कि करना ते करो, नेईं ते जाओ, मेरा समें वेस्ट मत करो। उ'नें थोड़ी दी आया कि एह् ते बड़ी पक्की दी ऐ, साढ़ा बी फर्ज बनदा एह्दे कन्नै हत्थ बटाना। करदे करदे सारे पंछी आई गे। कोई बी पंछी ऐसा नहीं जेह्ड़ा उत्थै मिन्नत नहीं करा दा हा। तो ओह् सारा दृश्य कु'न दिक्खेआ? नारद ने। नारद बी उत्थै गे, नारद ने पुच्छेआ, "भाई, एह् केह् होआ?" कुसै कोल समें नहीं गल्ल करने दा। साढ़ी इत्थै कथा चला दी ना, चला दी, शास्त्री होर कथा सना दे हे। मैं आई ते सारे मुंडियां कुद्धर हियां? कुद्धर हियां? एह् साढ़ी कथा ना। लेकिन उ'नें पंछियें दा ऐसा दृढ़ विश्वास ऐसा हा कि नारद बी गल्ल नहीं सुनी कि साढ़े कोल समें नहीं ऐ, जिस कार्य च लग्गे दे हैं, क्योंकि ऐसा किन्ना उ'नें संकल्प कठिन लेई लेदा। नारद ने एह् गल्ल सनाई ओड़ी, कुत्थै? बैकुंठ च चली गे। गरुड़ गी पता चली गेआ। उ'नें आखेआ कि मेरी जात दे सारे, क्योंकि पंछियां राजा कौन ऐ? तो गरुड़ भगवान जिसलै आए ना, तो ओह् फिर समुंद्र गी देन लगे शराप। ते समुंद्र गी आखन लगे, "जां ते मैं तुगी पूरा खत्म कर देना, ते नेईं ते जिदे ताईं एह् करा दे न, ओह् चीज इंदी बापस करो।" समुंद्र ने उंदे आंडे जेह्ड़े बापस कीते, है ना? पंछी अगर इक दृढ़ विश्वास करियै, इक एकता करियै, उस कार्य करियै, तो भगवान तक खबर पुज्जी गेई, अस ते इंसान ऐ, है नहीं इंसान? अगर अस 7 दिन च, सत्तें दिनें दी कथा सुनगे, इक पता सानू कथा होआ दी ऐ, कोई सादा देने दी जरूरत नहीं ऐ कि अज्ज कथा होआ दी, आओ, तुहानू सारें पता ना कथा होआ दी। तुस घर दी पूरी सेवा करियै कथा च आना चाहिदा। कथा च आइयै सुनो, जेह्ड़ी समझ नहीं आ दी शास्त्री गी पुच्छो। अगर ओह्दे च बी कोई तुहानू लग्गा कि मेरी भक्ति च कोई ऐसा ऐ, ओह्दे बी तुस पुच्छी सकने, पुच्छी सकने नहीं। जे तुस सारे दी एकता, इक आवाज थुआड़ी क्या उप्पर बैकुंठ च जाग ना? केह् पता कोई नारद रूपी कोई आइयै जा थुआड़े कोल, थुआड़ी सिफारश उप्पर लेइयै चली जाग। होना चाहिदा नी? बोलो, होना चाहिदा। सारे को पहला प्यार, हर जीव कन्नै प्यार करना सीखो। अस खत्म कुत्थों आने? ईर्ष्या कन्नै। ईर्ष्या इंसान गी खत्म करी ओड़दी। इंसान गी बुड्ढा कौन करदा? चिंता, है ना? चिंता चिता दे समान ऐ। चिंता जेह्ड़ी इसी जीवन गी खत्म करी ओड़दी। अगर अस परमात्मा कन्नै जुड़ी जागे, भगवान दे बनी जागे, सारी डोरी, तन, मन, धन सब भगवान गी देई ओड़गे, तो फिर फिक्र कुसी होना? भगवान गी होना। तो साढ़े कोल भी ऐसी भक्ति होनी चाहिदी कि अस जीवन अपना भगवान गी देना चाहिदा। अगर 9 म्हीने गर्भ विच बच्चे दी पालना ओह् करी सकदा, ओह् बाहर भी करी सकदा। पर अस बच्चें गी सोचने कि बच्चा साढ़े बगैर पली नहीं सकदा, पर साढ़ी आखदे न कि माता पिता पैह्ले गुरु होंदे। माता पिता पैह्ले गुरु कौन न? पैह्ले गुरु ऐ हे, पर उ'नें माता पिता गुरु हैनी। क्या भला? उ'नें दे माता पिता कुरकुरे, चिप्स ते मोबाइल, एह् ते बच्चें गी दस्सा दे न, दस्सा दे नेईं दस्सा दे? जीवन खराब कौन करा दे? ते बाद च परेशानी कुसी ऐ? बोलो, मां-प्यो ही ना। इस करियै आपूं भी संस्कारी बनो, बच्चे भी ऐसे संस्कारी बनाओ कि घर च गै भगवान आई जंदे। जिस घर च सत्संग होंदा होऐ, भजन होंदा र'वै, हवन होंदा र'वै, उस घर च कलयुग दा प्रवेश नहीं होई सकदा। पर साढ़ा भजन घट्ट होंदा, बाकी सब कुछ ज्यादा होंदा। होंदा नेईं होंदा? इक ते सूतक मूतक च अस भजन छोड़ी ओड़ने, खाना पीना निं छोड़ना, चुगली निंदा निं छोड़नी, जेह्दे कन्नै जीवन दा कल्याण ऐ, ओह् अस छोड़ने ऐ, पर ओह् निं छोड़ना चाहिदा। भजन अपना करो, कम से कम तुस इक भगवान दी मूर्ति कन्नै टच करी सकदे। अपना जिन्ना समें लगाने ना भजन च, उन्ना समें लगाना, लगाना भजन करने दा। ऐसा नियम होना चाहिदा। बच्चा 2 दिन स्कूल निं जा ते फिर ओह् रोंदा जंदा। ते मन बी साढ़ा बच्चा ऐ, क्योंकि अब्बल ते परमात्मा कन्नै जुड़दा निं ऐ। जे थोड़ा थोड़ा लगदा ऐ ते फिर अस छुट्टियां पाई लैन्ने। ऐसा नेईं कि जीवन पानी दा बुलबुला ऐ। बुलबुला पता किन्ना साढ़ा एह् निं पता कि असें इक दूआ कदम रक्खना जां नेईं रक्खना। इस करियै जेह्ड़ी कथा सुना दे ना तुस, कथा दा पूरा पूरा लाभ लैओ। कि बाकी पड़तेआल कथा होआ दी ही ते उत्थै असें एह् एह् अस पाया हा, एह्दे कन्नै अस अपने जीवन गी थोह्ड़ा देहा बदली लेआ हा। इक इक कथा च बी थोह्ड़ा थोह्ड़ा अस बदलना शुरू करगे ना, ते साढ़ा जीवन दा बेड़ा पार होई जाना। क्योंकि समें इसलै किन्ने बजे आरती होंदी? तुस ते खूब आनंद लै दे, में ते इ'यां बिच आई गेई। बोल बांके बिहारी श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बोलो सतगुरु महाराज, बोलो भागवत पुराण की। आखदे कि इक अपना संग अच्छा रखना चाहिदा कि संगत दी रंगत बनदी ऐ, है ना? कि जीवन दा इक अच्छा संगत ऐसी रखनी चाहिदी कि जेह्दे कन्नै साढ़ा जीवन अच्छा निकले। इक आखदे न कि धर्म पत्नी, धर्म पत्नी क्यों आखदे? क्यों आखदे धर्म पत्नी? बोलो, तुस धर्म पत्नी हो क्यों जां खाली पत्नी? पैह्लें अपने नारायण दे सवेरे चरण स्पर्श कु'न करदा? फिर में दस्सनी, तुस धर्म पत्नी ओ। धर्म पत्नी की धर्म दे मार्ग पर चलना, है ना? साढ़े इक माई आंदी ना, तो ओह् जिसलै बी आंदी, अपने पति आखदी, "बुड्ढा, बुड्ढा, बुड्ढा।" में आखेआ, "तूं बड़ी जवान।" हून पिच्छें उन्न मोख कीता ते मी आखा दी, "साढ़े घर आना।" में इक शर्त पर आना कि मेरे सामनै अपने पति गी बुड्ढे बजाए नारायण आखना और पैरें हत्थ लागी तां आना तेरे घर। में गेई, जंदे गै आखन लगी, "पैरा हत्थ निं लाना, नारायण बी हैनी खुआ दा, हून केह् करां?" पिंड दियां माइयां सारियां हस्सना शुरू होई गेइयां। मेरा आखने दा मतलब ऐ, अगर अस पति पत्नी आपूं चा तुस इज्जत निं ना करगे, थुआढ़ा परिवार ने इज्जत निं करनी, थुआढ़े अग्गें मुहल्ले आह्ले बी कोई इज्जत निं करनी। इस करियै जीवन गी ऐसा बनाओ कि तां में आखन कि अच्छी संगत च जाना और अच्छा गै संग पकड़ना कि जेह्दे कन्नै साढ़ा जीवन भी अच्छा निकले, है ना? जिस पति दी कमाई खानी ऐ, उसी नारायण आखदे केह् फर्क पौंदा? मेरी आदत ऐ, में कुसलै बी कुसै गी बी फोन करगी ना, में इ'यै आखनी कि थुआढ़ी लक्ष्मी कुत्थै ऐ? बड़े खुश होंदे, आखा दे, "थुआढ़े मुंहा लक्ष्मी सुनेआ।" में आखेआ, "ओह् नारायण बोलदे न।" मतलब, साढ़ी बाणी ऐसी होनी चाहिदी, आखदे कि इ'यै बाणी राज करांदी और इ'यै बाणी, बोलो, कि अपनी बाणी दा सुधार करना चाहिदा। अस अच्छा बोलगे ना, साढ़े बच्चे भी अच्छा बोलना, सारे अच्छा बोलना। पढ़ा लिखा कुसी आखदे? कुसी आखदे पढ़ा लिखा? जिदे कोल डिग्रियां न। हां, पढ़ा लिखा उसी आखदे कि जेह्ड़ा जिसी बोलने दा तरीका आवै ते कुसै दी बी इज्जत मान करै। डिग्रियां कम्म निं आंदियां। अपने माता पिता दी इज्जत नेईं करगे, माता पिता दे चरण स्पर्श नेईं करगे, तो उस पढ़ाई दा केह् फायदा है कोई? बहुत माता पिता जेह्ड़े तड़फा दे अपने बच्चें कोला। उ'नें एह् निं पता कि साढ़े माता पिता कि'यां कि'यां सानूं इत्थै इस लक्ष्य पर पजाया होग। ऐसा नेईं, सारें कोला पैह्लें अपने माता पिता दा आशीर्वाद लैना चाहिदा। जैसे बी माता पिता हैन, लेकिन थुआढ़े ताईं तो पैह्ले गुरु हैन। इस करियै संगत दा ध्यान रक्खना कि संगत साढ़ी कोई गलत साइड ते निं जा दी, कि साढ़ा जेह्ड़ा कन्नै चलने आह्ला साथी गलत ते नेईं ऐ। अगर गलत ऐ, उसी ठीक करो, अगर ओह् ठीक निं होंदा, उसी तुरंत छोड़ो। एह् मत सोचेओ कि घर बस चली जाओ तुस, मत कोई थुआढ़ा पति आखै निं लगदा, तुस छोड़ने पर त्यार होई जाओ, ऐसा नेईं। जुक्ति, जुक्ति से मुक्ति। बड़ा जुक्ति कन्नै गृहस्थ आश्रम गी चलाना, ठीक ऐ, जेह्दे कन्नै थुआढ़ा जीवन बी अच्छा चली जा, थुआढ़ा परिवार दा बी अच्छा चली जा, ऐसा जीवन गी बनाना चाहिदा। बाकी शास्त्री होर बड़े सरल तरीके कन्नै तुहानू समझा दे न, ते कुछ तो कुछ पाना ऐ, ते होर 7 दिन च पाइयै दस्सना बी ऐ। बोल बांके बिहारी, बोलो सतगुरु महाराज। अज्ज मिगी लग्गा दा ऐ कि सवेरे दा में फांडा बाह् दा हा, पर जेह्ड़ा किश रेही गेदा ना कसर मसर, ते अज्ज बब्बो होरें फांडा बाहियै ना सब दूर करी। अज्ज सवेरे दी मेरी बी, बोबो जी, इ'यै चर्चा चला दी ही एह्दे उप्पर गै कि पति चरण सेवा दी गै चला दी ही कि लक्ष्मी। हां जी, हां जी। बिल्कुल नहीं, बड़ा अच्छा कीता तुसें। दिक्खो, एह् जेह्ड़ा फांडा कीता ना, मिगी लग्गा दा कि एह् फांडा पक्का होई जाना ऐ। और इ'यां में कल हत्थ कराने, मिगी यकीन हा कि मता नेईं ते चार पंज भैनें हत्थ खड़े करियै ओड़ने, भई असें अपने नारायण दे पैर बंदी आई आं। पर पर अज्ज मिगी यकीन ऐ कि कल में अगर बोलगा ना, एह् फांडा थुआढ़े आह्ला कम्म आई जाना और सारे हत्थ खड़े करी ओड़ने न। मेरा जीवन सारा बीते, मेरा जीवन सारा बीते, ओ तेरा नाम जपते जपते, ओ तेरा नाम जपते जपते, ओ मेरा जीवन। बोलो सारे। जीवन सारा बीते, मेरा जीवन सारा बीते, तेरा नाम जपते जपते, तेरा नाम जपते जपते। कोई बाधा न आने पाए, कोई बाधा न आने पाए, ओ तेरी राह चलते चलते, तेरी राह चलते चलते, ओ कोई बाधा ना निभाए, कोई वादा ना निभाए, तेरी राह चलते चलते, तेरी राह चलते चलते। समझ आई कि भगवान दा भजन करना, भगवान अग्गें इ'यै प्रार्थना करनी कि तेरी राह बिच कोई रुकावट निं आवै, कि जैसा बी भजन करा ने, कि साढ़ा भजन इस चाल्ली होना चाहिदा कि साढ़ा गृहस्थ आश्रम भी अच्छा चलना चाहिदा और थुआढ़ा भजन बिच बी कोई बाधा निं आनी चाहिदी। ऐसा सानू कठोर बनाओ, खाने दी छुट्टी होई जा, पर भजन दी छुट्टी निं होनी चाहिदी। पर साढ़ी उल्टी गंगा ऐ, भजन दी छुट्टी होई जा, खाने दी छुट्टी नेईं होनी चाहिदी, है ना? बस। भवसागर में है नैया, इसका ना कोई खवैया। भवसागर में है नैया, इसका, भवसागर मैं तर जाऊं, भवसागर मैं तर जाऊं, तेरा सिमरन करते करते, तेरा सिमरन करते करते, ओ, मेरा जीवन सारा बीते, मेरा जीवन सारा बीते, तेरा नाम जपते, तेरा नाम जपते जपते। बोल बांके बिहारी लाल। सारा मेरे को सुन लिया ते शास्त्री ने केह् सनाना? मैं उं'दे ताईं बी रक्खना ऐ, ठीक ऐ? बोल बांके बिहारी। बहुत अच्छा। अज्ज 5 दिन होई गे, मैं इन्ना ते पंजें दिनें च नहीं सनाया जिन्ना ना उ'नें चंद समें विच गागर विच सागर भरियै दस्सी ओड़ेआ। तो अगर एह् तुस गल्लां अपनाई लैगे ना, सुनी लैगे और सुनियै इसी अपने जीवन च उतारी लैगे ते पक्का कन्फर्म है कि थुआढ़ा जीवन सफल होई जाना है। आओ ना, आओ, आओ, इधर आओ, दर्शन दो। उधर शैल नहीं लग्गा दे। साढ़े बहुत अच्छे यज्ञ आचार्य न, इक बार जोरदार ताड़ियें कन्नै स्वागत। मैं दूरा दा गै दिक्खा दा हा, पहचाना दा हा, और मैं सोचेआ कोई होर भी हो सकदे, पर बेटा ते मिलदे रौंह्दे न, इं'दी बड़ी देर बाद मुलाकात होई ऐ। तो एह् बी पूरी संगत गी आशीर्वाद देङन, दो शब्द जरूर बोलङन, दो शब्द जरूर पूरी संगत गी आशीर्वाद देङन। किन्ने कर्म न थुआढ़े, किन्ने अच्छे किस्मत ऐ कि बोबो जी आए और उं'दे कन्नै साढ़े यज्ञ दे आचार्य न, बड़े अच्छे विद्वान न, उं'दे भी दर्शन होई गे। श्री राधे। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। श्री गणपतये नमः। श्री गुरुदेवाय नमः। मातृपितृचरणकमलेभ्यो नमः। माता बंधुओ, में कोई, तुस दिक्खा दे गै ओ, में कोई एड्डा बड्डा विद्वान नेईं, थुआढ़े सामनै हाइट गै किन्नी ऐ मेरी। साढ़े लोकें च इक बड़ी अच्छी गल्ल ऐ कि जेह्ड़ा बंदा लम्मा होंदा, बड्डा होंदा मता सारा, ओह्दे दमाग बी इन्ना गै होंदा। जेह्ड़ा बंदा छोटा होंदा, ओह्दे दमाग बी, सज्जनो, में किन्ना गै विद्वान होई सकना, थुआढ़े सामनै सारी गल्ल ऐ। बामन भगवान बड़े छोटे हे। ओए, एड्डी बड्डी उपाधि निं देओ मिगी, में इस योग्य नेईं आं। में इ'नें सारें दी चरणें दी धूल आं, थुआढ़े महाराज दी चरणें दी धूल आं। ऐसा नेईं, एह् मेरे च कुछ है गै नेईं। तो बंधुओ, बड़ी शैल गल्ल करा दे न, बड़ी सुंदर कथा चला करदी ऐ, बिच कोई होर अड़ंगा पा ते शैल निं लब्भन होंदा। तो में इ'यै आखङ कि परमात्मा ने बड़ा गै अच्छा अवसर दित्ता साढ़े कोल कश लोकें गी, अमृत वर्षा होआ करदी ऐ इत्थै। तो कथा सुनियै माता बंधु इक गल्ल दा ख्याल रक्खेओ, कथा इद्धर बी होंदी, कथा इद्धर बी होंदी, कथा इद्धर, साढ़े इस इलाका गै ऐसा ऐ, बड़ा धार्मिक इलाका ऐ। कथा सुनन बी असें जरूर जाना ऐ, लेकिन उत्थूं गंढी बनियै कक्ख निं आना, फिर कोरे दे कोरे रौह्ना असें। एह् साढ़ी आदत ऐ, मन्नियै चलो। तुस दिक्खो, अस इन्ने सप्ताह, साढ़े महाराज इन्ने अच्छे अच्छे औंदे न, बड़े बधिया औंदे न, असें केह् उं'दे च ग्रैह्ण कीता? कक्ख निं कीता। बस छड़े एह् दिक्खने आं भाई, इसने सूट कनेहा लाए दा ते सेआया कोह्दे कोला ऐ, डिजाइन दिक्खने आं। बाकी भगवान दी कथा बिच महाराज ने आखेआ केह् ऐ, एह् बड़ा घट्ट चेता रौंह्दा असेंगी। बंधुओ, कथा बिच किश न किश गंढी बन्नियै जाना और अपनी इक बुराई छोड़ियै जाना, फिर कथा सुनने दा आनंद ऐ, नेईं तां फिर कोरे दे कोरे। बोले बाल कृष्ण लाल की। मैं इ'नें वचनें कन्नै आज्ञा चाहूं। धन्यवाद। बहुत अच्छा। एह् बी इक आशीर्वचन मिलेआ सानू कि कुछ ना कुछ पाइयै जाओ। ते हून थुआढ़ी केह् इच्छा ऐ कि अग्गें कुछ होर पाने दी इच्छा ऐ जां जिन्ना तुसें पाई लेआ पैह्लें इसी पचाना ऐ? हैं? जे होर पाने दी इच्छा तां में कथा अगली शुरू करां। ते जे जिन्ना पाई लेआ भी इन्ना बी पचाई लैचै, ते तां फिर तुसेंगी आरती लेई अपनी अपनी जगह पर खड़े होना ऐ। कि भई समें केह् होआ? 5 बजे तक टाइम हा कथा दा, ते हल्ली 5:30 गै होन लगे न, अजें कोई ज्यादा निं होआ ऐ। जेकर थुआढ़ा मन ऐ ते तां में अगली चर्चा सनां कि भगवान ने वृंदावन बिच केह्ड़ी केह्ड़ियां लीलां कीतियां। ते जेकर थुआढ़ा मन ऐ कि नेईं, हून सानू भेजी गै ओड़ो, थक्की बी गेदे आं ते घर दा बी कम्म करना, तां उट्ठो, कल सवेला सवेला आई जाओ। ते परसों दी कथा गी विश्राम ऐ, तां तुसें कल सवेला सवेला औना पौना, तां कि कथा सवेला शुरू होई जा। जि'यां थुआढ़ा विचार ऐ, में इ'यां चलना। मतलब, थुआढ़ा विचार ऐ कि में सुनां, इस करियै इ'यै भाव ऐ। तो ठीक ऐ, फिर में कथा शुरू करना। अद्धा घैंटा सनाई लैना, 6 बजे धोड़ी, कोई गल्ल निं। कोई दूर जाने आह्ला, उ'नें दाल भत्त खलाई ओड़ो। जां आरती करनी? बोलो ना, ते फिर खड़े होई जाओ जी, आरती। ओह् महाराज, थुआढ़े कोला डरा दे न, मेरे कोला ते इन्ने दिन होई गे, तुसें भेत पाई लेआ, तुस रौंह्दे हीरानगर च ना, ते मेरे कोला नेईं झकदे ऐ। एह् ते मेरे, मतलब, सुनदे बी निं ऐ। तुसें सनाया ते मंत्रमुग्ध होई गे। में आखेआ, गुरु ते हून मिले न। हां। हनुमान चालीसा, नारायण कवच, शिव चालीसा, मंत्रमाला और ले चले बालकृष्ण लाल की। तो श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे राधा वाले तेरी आरती गाऊं। हे राधा वाले तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं। आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी प्यारी बंसरी मेरा मन मोहे। प्यारी प्यारी बंसरी मेरो मन मोहे। देख सभी बलिहारी मैं जाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे राधा वाले तेरी आरती गाऊं। हे राधा वाले तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा प्यारी। चरणों से निकली है गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। जिसने सारी दुनिया तारी। उन चरणों पे मैं शीश झुकाऊं। उन चरणों पे मैं शीश झुकाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे राधा वाले तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के नाथ आप हो। श्री हरिदास के नाथ आप हो। सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। इन चरणों पे मैं बलिहारी जाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे राधा वाले तेरी आरती गाऊं। हे राधा वाले तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे बलिया वाले तेरी आरती गाऊं। अथ जलेन शीतलीकरणं मन्त्रपुष्पाञ्जलयः। ॐ यत्नेन निधनमयजन्त देवाः। तानि धर्माणि प्रथमान्यासन्। तेऽहनाकं महिमानः। सचन्त यत्र पूर्वे। साध्याः सन्ति देवाः। नानासुगन्धि पुष्पाणि। यथा कालोद्भवानि च। पुष्पाञ्जलिर्मया दत्तो। गृहाण परमेश्वर। ॐ श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। चरणकमलेषु मन्त्रपुष्पाञ्जलिर्समर्पयामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे। पुरुषोत्तम केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी हे राधे नारायण कृष्ण हरे राम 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 राम। श्री राम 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 राम। श्री राम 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 राम। सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो भाई सब संतन की जय, बोलो भाई सब भगतन की। धर्म की, अधर्म का, प्राणियों।